दिखाई नहीं देगा तोला? हेलो, इतना बड़ चट्टान के सामने में खड़े हरामजादे, दिखाई तुझे दे? ए, सोच समझ के बात कर, समझे? तैं होथस कोन अपन आप ला चट्टान बोले वाला? मुझे अजगर कहते हैं, अजगर। ओह, तो वही अजगर है ना, जो गरीबों का पैसा लूटता है और पूरे घर को बर्बाद कर देता है। हाँ, मैं वो ए अजगर, तू होगा अपने एरिया का दादा, समझे? मैं भी इस गांव के सरपंच का लड़का राजा ठाकुर हूँ, राजा। वाह। अरे, इसके पीछे तरफ तो बैग है। अरे ओए! इस बैग मेरे हवाले कर, और यहाँ से तो फुट। ओए, हेलो, ए बैग के बारे में पूछने वाला होथस कौन? और रही बात, ए बैग तो मैं कदापि नहीं दे सकूं, समझे? भाई कसम, हम तो पहले प्यार से समझाते हैं, और जो नहीं मानता ना, उसे हथियार से। ए, कुछ भी कर ले, समझे? लेकिन ये बैग देने वाले में से नहीं हूं मैं। तू बेमौत मरना चाहता है हरामजादे? हाँ, देख ले ट्राई करके। तो फिर ले। देखा राजा का पावर। अरे, एक हथियार छीन ले तो क्या है हरामजादे, मेरे पास और भी है ना। अरे, कुछ भी आजमा ले, समझे? कुछ भी पैंतरा आजमा ले, लेकिन राजा ही नहीं। आइयो ना बेटा, उस पहाड़ के नीचे। ए अजगर, निहत्था व्यवहार करता है। अरे दम है तो आ जा, दो दो हाथ हो जाए। वाह, अजगर के साथ पंगा। हाँ। माई कसम, अगर मसल के नहीं रखूंगा ना, तो मेरे नाम अजगर नहीं। ओए, दम है ना, तो आ जा, दो दो हाथ हो जाए, समझे? चल ठीक है, देखते हैं। आज किसके बाजू में दम है ना, वो पता चल जाएगा। ए अजगर, आज तो तू नहीं बचेगा, समझे? चल ठीक है, देखते हैं। खलास, खलास, खलास। अजगर के साथ पंगा। नहीं, मसल के रख देंगे हरामजादे। अरे, छत्तीसगढ़ का पुलिस मेरे पीछे, भागो! अजय भैया, अरे वो बैग ला वापस दे देना भैया। ओमे मोर माँ बाबूजी के कमाई के पैसा है। आज वो पैसा ला पंचायत में वितरण करने वाला है। पर ग्राम सभा के बीच में मोर बाबूजी के बेइज्जती हो जाही। हे भगवान, मैं का मुंह लेके अपन घर में जाऊं? अउ कैसे बताऊं कि वो पैसा चोरी हो गया करके? फिर भी मोला घर में जाके बताना पड़ी ना कि मोर साथ का घटना हो। माँ, बाबूजी, माँ। राजा, हर बेरा दरवाजा खोलत हूँ। राजा बेटा, देख ना बेटा, तोर बाबूजी कब से इंतजार करत हवे बेटा। जोन पैसा मैं तोला भेजे रहिस ना, ला बेटा वो पैसा ला, ताकि तोर बाबूजी ह ना लेके पंचायत में जाही। माँ, माँ, वो पैसा चोरी हो गया। राजा दाई, बेटा, माँ बाप से ऐसे मजाक नहीं करे जाए बेटा। अब ये मजाक के टाइम नहीं हो राजा। ला बेटा, वो पैसा ला, ला। माँ, माँ, मजाक नहीं करत हूँ, माँ। माँ, मैं तोर सर के कसम खा के, माँ, वो पैसा चोरी हो गया। अरे, मैं तो सोचे रहे हूँ कि क्या कभी माँ बाप से झूठ नहीं बोला, पर आज तैं अपन औकात ला दिखा दे। अरे, ये काबर नहीं बोले थस तैं? वो पैसा ला तैं क्या बोला क्या है? अरे, मोला पता रहिसे, एक दिन नहीं, एक दिन तो नियत डोल जाही। अगर राजा तैं मोर बेटा होते ना, मोर औलाद होते, तो आज गांव गली में माँ बाप के सर ऊंचा करते बेटा, माँ बाप के नाम बदनाम नहीं करते। सब कुछ झूठ हे माँ, झूठ। अरे यही सच हे। माँ, आज थोड़े से पैसा के लिए मोला सौतेला बनात हस माँ, सौतेला। अरे पैसा तो कहीं अउ कमा लेबो हमन, पर इज्जत एक बार कमाए जाथे राजा, बार बार कमाए नइ जाय। अउ ओ इज्जत ला, माँ बाप के इज्जत ला तैं गंवा के रख दे। अरे ये गाँव गली में हमन मुँह दिखाय के लायक नइ हे। माँ। सोचे हस कभी तैं? माँ, आज तुँहर मन के लिए पैसा बड़े होगे, औलाद छोटे होगे माँ। मैं सब तोर बकवास नइ सुनत रहँव। अउ ये घर में जे माँ बाप के इज्जत के ख्याल नइ रखे, वो बेटा ला ये घर में रहे के कोई अधिकार नहीं। निकल मोर घर से। मैं बोले ना, निकल। माँ, मैं कहाँ जाहूँ माँ? कहाँ जाबे? अरे कहीं चले जा, डूब के मर जा, जहर खा के मर जा, फांसी खा के मर जा। पर मोर ए घर में, अरे कुत्ता पाल लुहूँ मोर घर में, पर तोला रहे के जगह नइ हे राजा, नइ हे। अब तैं का सोचत हस कि मैं तोला अइसे निकाल दूँ घर से? अरे एक एक रुपया मेहनत करके तोर बाबूजी ये सब के तोला पहनाय हे। अरे मेहनत करके देख कि एक एक रुपया कीमत का होथे। माँ। अरे निकाल। ओ माँ, ओ मेरी माँ, ओ मेरी माँ, कहाँ छुपा है मेरी माँ? एमे का गलती हे माँ मोर कि मैं सौतेला बेटा? अरे, का गलती हे? अतना बड़े गलती करके बोलथस कि मोर से का गलती? माँ, माफ कर दे माँ, माफ कर दे माँ। माफ कर देंव तोला? अरे, तोर जैसे बेटा ला कहीं पानी में डूब के मर जाना बेहतर हे। अरे, तैं कभी काबर नइ मर के तोर मार के साथ मोर मुड़ के बोझा बन गे तैं। अउ का अलग से बोलना पड़ही? जूता अउ बैग उतारे बर। सुने नहीं किसका? मैं उतार देता हूँ। चल उतार। वरना तो खाल उधेड़ दूँ। जिनके सर पे ममता की दुआएं। तैं का सोचत रहे राजा, ए घर में रहूँ, राज करहूँ। अरे सपना तो मैं बहुत दिन से देखे हूँ। ताकि ये धन दौलत मोर हो जाए। अब तैं का बेघर से बेघर हो जाए। पर आज वो सपना मोर पूरा होगे। अउ ये घर के मालकिन मैं बन गे राजा, अब तैं बेघर होगे। उनसे पूछो जिनकी माँ नहीं होती। पकड़ अउ निकल जा। माँ, एला मैं का करूँ माँ? का करबे? अरे भीख मांग, कहीं जाके मर जा। बाबूजी, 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 देख ना, माँ मोला बहुत मारिस बाबूजी, भैया। मोला घर से बाहर निकाले माँ मोला, माँ। नहीं बेटा, मत रो, मत रो। कस रे कुरिया चरित्तर के नारी, अरे तोर असन नारी घर में रही ना, तो घर कब के नरक बन जाही। अरे जे लइका मन ला माँ के प्यार कमी मत होही कहिके तोला छोटे माँ बना के लानेंव, आज तैं मोर लइका ये हालत में निकालत हस। अरे कलंक अस तैं नारी के नाम से कलंक। कलंक तो आपके बेटा हे, जोन पैसा बर आप मन भेजे रहे हो, मैं बोले रहे हूँ बार बार कि ज्यादा सर पे मत चढ़ा के रखो, ताकि ये गांव गली में आप मन के बदनामी होही। अउ वो पैसा ला ये यहाँ से मुड़ा के ऐसे। बाबूजी। राजा। माँ मोर वजह से तुमन झगड़ा मत हो, मैं चले जात हूँ। नहीं बेटा, बेटा, का बोलत हस तैं? तैं अपन ख्याल रखबे बाबूजी। नहीं बेटा, बेटा, अरे पैसा आज नहीं काली कमा लेबो, लेकिन तोर असन बेटा मोला ये संसार में नहीं मिले। नहीं बेटा, नहीं बेटा, तैं घर छोड़ के नहीं जा। ए बाबा, तैं अपन ख्याल रखबे। जे घर में धोखेबाज, मक्कार, झूठा, चोर, ओ घर में मैं एक मिनट भी नहीं रहूँ, जा। माँ, माँ, तैं मोर बाबूजी छोड़ के मत जा माँ, काबर कि एक माँ तो छोड़ के चले गे, तैं भी चले जाबे तो अकेली हो जाही ना। बाबूजी, मैं चले जात हंव बाबूजी। चल निकल, मैं बोले ना। नहीं बेटा, चल, चल घर चल बेटा, चल घर। अरे चल। बाप मजबूर है ना बेटा का कसूर है। हाय विधाता तेरा कैसा दस्तूर है। राजा। एक बात और सुन ले राजा, ए घर में कभी लौट के भी मत आ जाबे। अब भूल जा, ना आज से तोर बाबूजी अउ ना तोर माँ। अउ आज ले हमर लिए तैं मर चुके हस राजा, मर चुके हस। बाबूजी, कम से कम तैं तो बुला लेते बाबूजी कि आजा बेटा राजा वापस घर के। राजा। अपन ख्याल रखबे बाबूजी। नहीं बेटा। हे भगवान। अउ आप मन अंदर जाहू, ये धोखेबाज ला टुकुर टुकुर देखत रहो, चलो। आज मोर घर के मन मोला मोर ऊपर यकीन नइ करही, तो ये दुनिया संसार काला करही। तेकर ले मैं अपन कका के पास जात हंव, ओला मदद मांगहूं, काबर कि उही मोला सही गलत अउ अच्छा बुरा के रास्ता बताथे। कका के पास जात हंव। ए, कका, कका। या। सुना राजा, कैसे हालत बना के रखे हे? कका, मोला मोर माँ बाबूजी मन घर से बाहर निकाल दिस कका, बाहर निकाल दिस। ये तो बड़ा दुख के बात हे राजा, तैं लोटा पकड़े हस। तोर पिताजी गांव के प्रथम नागरिक हे, गांव के सरपंच हे, अउ जे स्वयं अपन खुद के औलाद ला निकाल दिस, ओला मैं का बेटा, पूरा बमनी में कोई तोला जगह नहीं दे सकता। कका, मैं 2-3 दिन से खाना नहीं खाया हूँ कका, खाना नहीं खाया हूँ। अरे, ये तो बड़ा दुख के बात हे राजा। देख राजा, तोर पिताजी के आगे तो मैं कुछ नहीं कर सकूं, लेकिन सियान मन कथे कि भूखे ला भोजन खिलाए में कोई दोष नहीं हे, कोई पाप नहीं हे कथे। एकर सेती बेटा, कुछ पैसा मैं तोला देत हंव, ये पैसा ला पकड़ अउ तैं पढ़े लिखे हस, छुरा जा, वहां से खाना खा ले, राजधानी रायपुर चले जा, अउ वहां कोई प्राइवेट जॉब कर ले तो तोर जिंदगी संवर जाही। ये ले मोर आशीर्वाद। अउ सुन राजा, जे सौतेली माँ तोर साथ सौतेला व्यवहार करे हे ना, एक दिन वो रो रो के पछताही, रो रो के पछताही, रो रो के पछताही। जा, मोर आशीर्वाद। दाई ददा, आज मैं तुंहर दुआरी में आए हंव, मैं तुंहर बीच में मदद के भीख मांगत हंव। मोला अपन लइका समझ के मोर मदद करो। आज ले तुही मन मोर दाई, तुही मन मोर ददा, तुही मन मोर भगवान, तुही मन मोर भगवान। तुही मन दाई ददा, तुही मन दाई ददा, तुही भगवान वो। एक एक पैसा मांगंव माता, दे दव मोला। एक एक पैसा मांगंव माता, दे दव मोला दान। तुही मन दाई ददा, तुही मन दाई ददा, तुही दयावान। एक एक पैसा मांगंव माता, दे दव मोला। एक एक पैसा मांगंव माता, दे दव मोला। आज मोर ऊपर आपत्ति पड़े, संकट पड़े, पता दाई हो, कल तुंहर लइका मन जब कोई समस्या में, कोई मुसीबत में पड़े रही तो कोई ना कोई तो मदद करही ना। हे भगवान, का मोला किस्मत दे कि मोला सौतेला बेटा बना के भेजे। मैं का बिगाड़ करे रहेंव? आज मोर माँ बाप मोर साथ में नहीं। आज मोर माँ जिंदा होती। माँ। आज मोर दाई होतिस त घर ले का निकल लेतेंव। आज मोर दाई होतिस त घर ले का निकल लेतेंव। भूखे प्यास बिन कपड़ा के का मैं अइसे रहितेंव। मरत हंव पियास दाई, मरत हंव पियास दाई, हवंव उपास। दाई हो, मैं जात हंव अब दूसरे गांव में, भीख मांगहूं, मदद मांगहूं, अउ अपन जिंदगी चलाहूं। जात हंव दाई हो, तोर बीच ले छोड़ के मैं। एक एक पैसा मांगव, हाँ, साले हा। मोर जिंदगी तो पूरा झंड हो गे रे भैया। जिंदगी झंड बा, फिर भी घमंड बा। काय करबे? माँ कसम, इतना इतना पढ़े लिखे कोई मतलब नहीं होइस हे। पढ़े लिखे का मतलब के, आखिर के नौकरी तो नहीं मिलिस। नौकरी करहूं कहिके गे रहेंव, हाँ, ब्लॉक में गे रहेंव, फारम डाले रहेंव, अउ मितानिन बनहूं कहिके। साले पागल, तू कैसे मितानिन बनेगा रे कथे, त कैसे करहूं केहेंव, आंगनबाड़ी बनहूं कहत रहेंव। साले पागल, तू आंगनबाड़ी बनेगा, अंडा को खाएगा रे कथे, त कैसे करहूं, कैसे जिंदगी चलही केहेंव, त कैसे करत रहेंव जानथो? माली भांठा के नाचा में जोक्कड़ बनत रहेंव। हव, माँ कसम, यूट्यूब में देखो, माली भांठा के नाचा में जोक्कड़ बनत रहेंव। दू तीन प्रोग्राम गेंव, तब तबला वाला संग झगरा हो गेंव। झगरा होंव तहन मैनेजर लात मार के निकाल दिस। त काय करों हैं? त ए सरपंच घर में मेंहा नौकर लगे हों, नौकर। लेकिन एक ठन बात ला भुलात हों, एकर ले पहिली मैं बिजनेस खोले रहेंव। एक दिन में पैसा डबल। का बिजनेस बताओं? गुपचुप ठेला। हव, लेकिन ओमे ज्यादा घाटा होगे। ओमे तो टूरी मन ठग के खाए दिन। अउ खाइन तो खाइन, बने करिन भैया कथे गुपचुप वाला मन ला। हमन भैया त ए सरपंच घर में नौकर लगे हों, अब मैं मर मर के कमात हों, अउ डोकरा डोकरी घर में लात दे के सूते रथे। अउ जब भी जाबे तो दरवाजा बंद रथे। अउ भगवान जाने कपाट देख के डोकरा डोकरी काय करथे। हाँ, मैं जानत हों, एमा दूना डोना डोकरी डोकरा कपाट देख के भीतरी खोली में टीवी देखत रथे। तेकर ले एक काम करथों, आज जाथों घर में अउ दूनों झन ला रंगे हाथों पकड़हूं। हाँ, ए साइकिलो राई झाई। साइकिलो राई झाई, साइकिलो राई झाई। जेते नची लेबे नइहाँ रे मोई, जेते नची लेबे नइहाँ रे मोई। अब माली भांठा पिला मोई रे चौकरानी। कुकुर डांटिस रति हो चौकरानी। कुकुर डांटिस रति हो चौकरानी। कहात हों ना, ये कपाट देवा हे अउ डोकरा डोकरी भीतरी खोल में भिड़े हे। रात दिन टीवी, टीवी, टीवी में भिड़े रथे गा। तेकर ले एक काम करथों, बारी डहा ले पेलथों अउ डोकरा डोकरी के टीवी ला फोरहूं। जाथों साले ला जा। या, दादा, या। ते कैसे बखरी डहा ले रे? ते कब डोकरा हो गे? वाह। डोकरा आदमी डोकरा नहीं हो तो कैसे हो रे? हाँ दादा, ते कैसे ठेंगा बरोबर बखरी डहा खड़े हस गा? ठेंगा बरोबर? पंचायत जाए बर हे जी, गोड़ हाथ धोहूं कैसे? पंचायत जाए बर? मोला उल्लू बनाथे। फिर का हो गे रे? ते भीतरी खोली में काय करत रहे? भीतरी खोली? अरे। सच सही बता। अब काय बाजत रहिस हे? अरे लिखा पढ़ी करत हों, तोर माँ ह खाना बनात बनात टीवी देखत हे जी। ओहो, तब तो काय ढिसुम ढासम, ढिसुम ढासम बाजत हे गा। मैं तुहीच ला लेहे बर जात रहेंव रे। पिक्चर देखत रहे हो का? लेकिन ते खोल डहा ल छोड़ के बखरी डहा ल पेलत हस। ते तो बखरी डहा कपाट ला दे दे रहे गा। बखरी डहा के? ए, खोल डहा के। खोल डहा के नहीं देवाय रे, ओधा दे हों। ओधा दे हस? ले बने करे। ले चल बेटा घर। हट! मैं तोर घर के चौखट नहीं खुनों। तोर माँ गारी दिस? गारी दे? हाँ? बिहान के खेत गे हों, एको झन बासी ले गे हो? बासी टिफिन में जोरा हे, चल धर के जाबे त जान परिस रे। टिफिन में जोरा हे। 3 दिन के ला देथे दाई हो, 3 दिन के ला बोरे ला, हैं? अउ ओला बासी कथे हैं। मैं तेरे को बासी खाने वाला दिखता हूँ क्या? हरिश्चंद्र के औलाद नहीं होता, हीरा मोती खाबे। आज के बाद मैं बासी नहीं खाऊं दादा। तो काय खाबे रे? बिरयानी। वाह। वो भी मटन। मार खाबे टूरा। हाँ। चल, चल, घर डहा, चल। हट! मैं तोर घर के चौखट नहीं खुनों। तो कैसे करे, बखरी डहा रहे रबे? मैं बाप के बेटा हूँ, समझे? तो ले, कैसे करबे ले? तोर घर के चौखट नहीं खुनों। तो कैसे करबे कथों गा? डहाक के जहूं। बला तोर डर, ए लक्ष्मी। बला तोर डर, डर। प्रणाम माते। हे माँ जगत जननी जगदम्बा, तेरी महिमा अपरंपार है दाई। तू ही दुर्गा, तू ही काली, तू ही लक्ष्मी है। शरम नहीं लागे मटमटी? ए टूरा, काकर बेटा हा अपन के महतारी ल मटमटी कथे रे? तोला कहीं लागथे रे टूरा? तनी मोर जनम, अउ नी कबो कथे, हुदर धुदर के टूरा मुहूं ला। गोठियान तो दे, नी कबो कहाथे। जवान जवान तीन तीन झन लोग लइका हे। आई तनी रही। अउ आ हीरोइन बनत हे, लिपस्टिक लगात हे, गजरा खोपा वाली। चल रे। आई त हमर गांव के गौंटनिन ना रे। सियान आदमी सियान आदमी से रहे से लागथे वो। गौंटनिन आस तो हमर ददा के जींस पैंट ला पहिर लेते। अउ खोलिन खोल बुलात रहते। पहिरे के होती त नहीं पहिर लेते रे। हाँ, काबर पहिरबे? हमर ददा के तोर में लहही तब तो। देखत हस, मैं हा कतक सुंदर दाई, मोर बछरू बेटा आथे कहिके दौड़त आत हों त मोला मटमटी कहत हस रे। हाँ, हाँ, मैं बछरू हूँ, बछरू। हाँ, अते काय अस, गाय। चल, तोला गाय सही दिखथों टूरा मैं हा? तो मैं बछरू हूँ, हैं? आ, ये काय, साँड़। एकर हा साँड़ असन दिखथों रे। तो मैं बछरू हूँ गा। ओसने नहीं कहाथे गा। बेटा, अपन के बेटा ला रे, मया दुलार से ओसने करथे धोनो। कैसे करथे दाई? तो तैं नहीं जानस बेटा? नहीं जानत हों वो। अपन के बेटा ला ना मया दुलार से मोर सुंदरू, मोर मुंदरू, मोर सुन्ना, मोर मुन्ना, मोर हीरा, मोर मोती, मोर खीरा, मोर काकरी, मोर रेमटू, मोर सेमटू, मोर हगरी, मोर मुतरू। का हो गे रे? हगरू मुतरू कथे गा। ए दाई, नहीं बेटा, ते नानुक नहीं रहे रे। हाँ। त खटिया मूत देत रहे, चड्डी में हाग देत रहे। अब बचपन के बात ला नी करबो, जवान हो गए ने। आई, त हमार मन बर तो लइका चस बेटा। हाँ, टूरी मन हाथ करबो। ओ दे हाँसत हे, देख तो दे। ए दाई, हाँ हो रे, नहीं कहा बेटा, नहीं कहा रे। ए दाई वो। काय बेटा? ते मोला बलात रहे का? हाँ। का बार? ये हम गुड्डा भैया है। हाँ। दादा, ओए बल्ले बल्ले कमाल कर दी, ओए। ओए ठोको ताली, सुन ना। तोला का हो गे रे, बीच द्वार में नाचत हस रे? ओए दादा, मुबारक हो। या, काय बात के गा? ते बाप बने वाला है। तोला कहीं लागथे टूरा, मोला बूढ़ा काल में लोग लइका दिही रे। ते तो कथा वो गुड्डू भैया है कहिके। तोर बड़े भैया रे। बड़े भैया? ता? या। लइका होही का? चल। नहीं हो बेटा, ऑपरेशन हो गे रे। ऑपरेशन हो गे? ता? एको झन हो ना दाई। नहीं हो खाता तो। एको झन हो ना दाई। खिरसा खाबो। मार खाही। ये गाय गरू के खिरसा खात देखे हन दाई? हे, हे, हे करत हो। ए, दाई वो। काय? ओ, मैं लइका होय हों? ए भगवान, तेहा नहीं होय हस रे, मैं हा होय। हाँ, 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 मोला जनमे हस ना? हाँ, मैं गाय गरू हों, जनम हूँ। जनम करे हस वो, हाँ। जनम करे हों बेटा। अइसे गोठियात हस तेहा, जाने माने नहीं रे, तो मम्मी। काय बेटा? मैं हा ना, हाँ। होय ना, त नॉर्मल होय कि ऑपरेशन में वो? दाई, काखर बेटा इसने पूछथे दाई, अपन के महतारी ला नॉर्मल होय कि भी? बता ना वो है। नॉर्मल होय बेटा। हाँ, तब तो गोल्लर कस हों ना। अइसे पूछत हे, एक ठन, एक ठन। नहीं रे, तोर दई के पेट ला चीरे अउ निकले हे। हाँ, मैं बजरंग बली हूँ। बजरंग बली। त काबर पूछथा जी? वाह, कर। नॉर्मल होय बेटा। हाँ, हाँ। का? हाँ, दई वो। काय बेटा? मैं जाऊँ? आई? ए दादा। ओए। कोन आथे कथे गा? कोन आथे का? तोर भैया रे। ओ, बड़े भैया। ओ, मोटल्लू। हाँ, मोटा गिस जाबे का? ओ, तो उसने नहीं कथे रे बेटा चरण। ए टूरा, देखा था माँ। हमर जनम करे औलाद हमी मन ला मारबे रे। रख टूरा। देखा, एती आत रे। काय? के नाव ला धर दे हे, अउ खस ला दांत निपोर देथे। कैसे गब ले नाम ला धर दे रे? का हो गे? बाप के नाम ला नहीं धरे बेटा। हाँ। बाप के सम्मान करथे गा। बाप के समान धरथे? सम्मान धरथे नहीं रे, सम्मान करथे, इज्जत करथे। अच्छा, बाप के करथे ना। हाँ। आज के बाद करहूँ है। काय करबे रे? हैं? काय करबे? इज्जत वो। तो उसे नहीं कहा टूरा। डरा गे रहे मैं। तोला नहीं कथे। आज के बाद बात करहूँ बाबूजी, इज्जत के सम्मान के नहीं कथे। तो करहूँ तो कहा था। करहूँ तो कहा था। बारी तो। ले जा रे, देखत होही तोर भैया। हाँ, हाँ, हाँ। ले जा बेटा। जा। सुन ना, एती आना रे। काय होयो? जात हस, हाँ। सीधा जाबे बेटा, सीधा आबे रोडे रोड रे बेटा, मंदवा संदवा संग नहीं लागबे। हाँ, हाँ, मैं हा ना दाई। हाँ बेटा। लोले लोल जाऊँ। लोले लोल जाऊँ, रोडे रोड कथे बेटा। हाँ, हाँ, उसने वो मैं रा ला ला कथों। कोते स्कूल में पढ़े हे बेटा? आड़ी बाड़ी में। आड़ी बाड़ी नहीं कहाय धनो, आंगनबाड़ी कथे। आंगनबाड़ी? ता? हाँ, वो दीदी अंडा देथे। पूरा मार गारी खावही। हैं? कोते दीदी अंडा देथे? आंगनबाड़ी दीदी अंडा देथे। उसने नहीं कहा बेटा। मैं देखे हूँ। देख, शासन के नियम रे कि आंगनबाड़ी में लोग लइका मन ला अंडा बांटना रथे। ओ, उसने वाला है। बरसही टूरा देखा जरा। हाँ, हाँ, हाँ। ले मैं जात हूँ। ले जा बेटा, जा रे, जा रे। जा। हाँ, हाँ। अउ दई वो। काय बेटा? टाटा। टाटा। मम्मी। काय बेटा? बाय बाय। बाय बाय। माँ। का हो गे रे? मोम। ओ, ओके। ओके। हाँ, पीछू डहर ले पोके। आबे टूरा घर में बरसही मार ना। रथस ना पर। भाग। बिलई। बघेल। बाय बाय चेपटी। अरे यार, बहुत टाइम हो गया है, मुझे घर जाना चाहिए, क्योंकि बाबूजी वहाँ मेरे इंतजार करते होंगे। तो मैं चलता हूँ अपने घर। ये रेलगाड़ी पंचर हो गे का रे? ओ my God, बाबा रे, एक्सीडेंट। बाबा रे, आसमान से गिरे खजूर में अटके, उठा के पटके। मूव लगाओ, कमर दर्द भगाओ। ए टूरी कुली टरक गे रे। ओ my God. You are Chheri, साले बोकरा। I am sorry. तुम्हारी दे दे खाई। I am sorry. नहीं, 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 ये गलती तो मेरा है। नहीं, ये गलती मेरी है। प्लीज मैडम, ये गलती मेरा है, मेरा है, मेरा है, मेरा है, मेरा है। नहीं, ये गलती मेरी है, मेरी है, मेरी है, मेरी है। अबे चुप! चुप! साले मन, ये गलती तोर नहीं होय, ना टूरी के नहीं होय। ये गलती है बस्ती वाला के। नाटक लगा है साले मन। तमाशा कर। ऐसा करते हैं। हाँ। नहीं, गलती आपका है ना मेरा है। हाँ। ये टूरा समझदार है रे। ये गलती तो हम दोनों का है, तो अपने अपनी गलती स्वीकार कर लेते हैं। ओके। Thank you. Welcome. अरे यार, मैं तो इस लड़की की नाम पूछना भूल गया। कम से कम नाम तो पूछ लेना चाहिए, पता तो चले कि इस लड़की की नाम क्या है। ये टूरा तो चांस मारत हे रे। नहीं, बेशरम भुतका में लुका के देखथंव। सरी हाग डारे हे रे। जिसने खाए तिसने निकाले हे रे। ओ गुल्ला बरा हे रे। ए पूड़ी हे रे। Excuse me madam. हाँ। What is your name? बासी खाए के टाइम। साले अंग्रेज के औलाद, छत्तीसगढ़ी में नहीं पूछते बे। तोर ना का नाव हे फूलदई? My name is Gunjan. Gunjan? हाँ। अरे यार, बहुत प्यारी नाम है। अरे, जी तो करता है कि मैं बार बार लेता ही रहूं यार। इसने कोई नाम रही जी, गुंजन, डाबर लाल दंत मंजन। ठीक रे, गुंजन। ओ। काय? पेट पिरात हे? काकरो घर सेप्टिक हे का? टूरी ज्यादा खा दे करे। मैंने भी तो उसका नाम पूछना भूल गया। हाँ, हाँ, ते भी ओकर नाम ला पूछ ले, नाम ला पूछ ले, आधार कार्ड, राशन कार्ड, अउ वोटर आईडी, अउ घर बारी के पट्टा ला घलो मांग ले, शौचालय बनवाबे। पदरी। Excuse me. Yes. What is your name? My name is Kishan. Wow. Kishan Sen दबा बल्लू। इहरे करे किशन सेन। अउ तोर नाव ला नी बता जी बेंगटुर्रू। मोला बेंगटुर्रू कथे बठवा। अरे सूत उठ के बासी खाना मेरा काम है। सूत उठ के बासी खाना मेरा काम है। अब मैं दूसरों के खेत खार को कोड़ देता हूँ। जेसीबी मेरा नाम है। And this is my short name. JCB झुकेगा नहीं, खपेट के फेंक देगा। ए गुंजन। हाँ। एक बार बोलो। एक बार बोलो, पंजाबी के पैसा ला दे दो रे, पंजाबी के पैसा ला दे देबे। घर ला दौड़ दौड़ के आथे, कर्जा बोरी में बूड़े हो रात दिन नाचा वाला मन। बोलो ना। आप कहाँ जा रही हो? मैं? हाँ। छेना थोपे जात जाबे। साले पागल पढ़े जात हे रे उल्लू का पट्ठा। घूमने जा रही हूँ। घूमने जा रही हो? हाँ। और मैं भी घूमने जा रहा हूँ यार। अब मैं चूमने जा रहा हूँ। कहीं ये लड़की मेरे साथ चले जाए तो मेरा तो लाइफ बदल जाएगा। यार, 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 यार। तोर लाइफबो ला तो पथरा में कुचा साला, लाइफबो वाला। या, या, या। गुजरी हो। ए गुंजन। हाँ। मुझसे दोस्ती करोगी? दोस्ती? वो भी आपसे? हाँ। कभी नहीं करबे। ए टूरा के नियत मोला ठीक नहीं लागत हे। बब्बा कुछ भी कर सकथे ये। और ऐसे भी यार, लड़का भी तो हैंडसम है, फ्रेंड बनाने में क्या जाता है? और ऐसे भी लाइफ पार्टनर बन के जरूरी है लाइफ में। लेकिन मैं तो खड़े हूँ लाइन में, मिले हे तोला मौका, बना ले मोला डौका। ए, डौका बनेंगे, डौका बनेंगे। Excuse me. Yes. Friend. सच? हाँ। प्रॉमिस? प्रॉमिस। प्रॉमिस। ए गुंजन। हाँ। अगर इस दोस्ती को मैं दूसरे नाम में बदल दूं तो? क्या? आप नहीं समझी? नहीं। हाँ, ये दोस्ती ला दुश्मनी में बदलो, बदलो और मारपीट होके मर जाओ। मेरा क्या बाप का जाएगा? गुंजन। हाँ। मैं इस दोस्ती को प्यार में बदलना चाहता हूँ, गुंजन। क्या? ये टूरी फंस गे रे। अब एला मुर्गी फार्म लिही अंडा बिनवाए। अंडा बिनबे, कुकरी हगरी फेंकबे। रे, अतकी सुंदर टूरी कुकरी हगरी फेंकही रे। ओ किशन जी। हाँ, गुंजन। प्लेट पे बिस्कुट हो तो खाते क्यों नहीं? अच्छा। ओमे तो चांटी हो गे हे। पतंजलि बिस्कुट हे। प्लेट पे बिस्कुट हो तो खाते क्यों नहीं? दिल में मोहब्बत है किशन जी, बताते क्यों नहीं? बता ना रे, जिंगालाल हुर, बाबा जी का ठुल्लू। ए गुंजन। हाँ। I love you. ये टूरा के आई लबलबात हे का रे? I love love you कथे। लबलबा साले। मैं भी बोल दूं का? बोल देना। टूरा मन सुने बर तरसत हे। पैसा तो दे हे मास्टर जी ह ना जी। चाह पियत हे रे। ओ किशन जी। हाँ, गुंजन। I love you too. मोहब्बत बरसा दे ना तू, ये सावन आया है। तेरे और मेरे मिलने का मौसम आया है। हत रे साले भकानन, टूरी हा I love you to किहिस, तो 3, 4, 5 नी कथे बे। इसीलिए तो कहती हूँ मैं, अरे पैंट अगर फट जाए तो उसे टेलर के पास सिलाया जाता है। सिलाया जाता है। नहीं तो दू फाल चीर दिया जाता है। सिलाया जाता है। अरे पैंट अगर फट जाए तो उसे टेलर के पास सिलाया जाता है, और जिस लड़का को लड़की पटाना नहीं आता उसको आंगनबाड़ी में पोलियो पिया जाता है। दो बूंद जिंदगी की, टिक टिक टिक, पोलियो। हाँ। एक बात बोलूं गुंजन? बोलो ना। अरे वो सड़क में जितनी मोड़ नहीं, हाँ। उतनी तेरी बालों में है। अच्छा। जुहाँ, जुहाँ। अरे वो सड़क में जितनी मोड़ नहीं, उतनी तेरी बालों में है। और रसगुल्ले में जितनी रस नहीं, उतने तेरे गालों में है। चाट डार साले चटहा। अरे प्यार करना है तो निरमा पाउडर वाली से करो। क्या बात, क्या बात। दार भात, दार भात खाबे? डिस्टर्ब करत हे। अरे प्यार करना है तो निरमा पाउडर वाली से करो, पहले इस्तेमाल करो फिर विश्वास करो। वॉशिंग पाउडर निरमा, दूध से सफेदी, निरमा से आए, रंगीन कपड़ा भी खिल खिल जाए। निरमा। हाय, लटपट सांस पूछे रे। हाय। ओ किशन जी। हाँ गुंजन। चांद चांदी से होता है, सितारों से नहीं। अच्छा। बने कहाथस ममा दाई। चांद चांदनी से होता है, सितारों से नहीं। मोहब्बत एक से होती मेरी जान, हजारों से नहीं। गलत, बिल्कुल गलत। This is wrong number, wrong number. अरे सामने में मंदिर है, मंदिर के आगे तरिया है। तरिया है। तो तरिया में कूद के मर जा। तरिया है। अरे सामने में मंदिर है, मंदिर के आगे तरिया है, अउ टूरी फक फक ले पर्री, अउ टूरा जरा सा करिया है। मेकअप लगा है, बिहाने देखहू बिलवा ए। महूं बिलवा ओं का? ए गुंजन। हाँ। ये जो लड़कियों का बाल होते हैं ना, हाँ। इन लड़कों का काल होते हैं। Oh my God. संभालो, अपने आप ला संभालो। ये जो लड़कियों का बाल होते हैं ना, इन लड़कों का काल होते हैं। न जाने इन लड़कियों ने कितने खून चूसे होंगे। टोनही होही, टोनही। जाने लड़कियों ने कितने खून चूसे होंगे, इसीलिए तो लड़कियों का होंठ लाल होते हैं। कैमरामैन फोकस करो। अरे, अतकी ठंडा में घलो मोला गरम लागत हे। गरम लागत हे। तो कपड़ा ल पहिर के फेंक दे। बीच में बोलना जरूरी हे का? ये खस का। अरे, अतकी ठंडा में घलो मोला गरम लागत हे। अउ ये टूरा टूरी बीच बस्ती में प्यार करत हे, नहीं मोला शरम लागत हे। अरे, साले मन पढ़े आए हो कि प्यार करे आए हो रे? यही सब करने आते हो? मेरे मम्मी पापा जानते हैं। ओ किशन जी। हाँ गुंजन। काश तुम्हारे घर मेरा घर के पास होता। हाँ, तहन साग मांगे जाते। ललचहिन साले। काश तुम्हारे घर मेरा घर के पास होता, मिलना ना सही, देखना तो नसीब होता। अरे, चाय पीना हे तो कप से पियो, कप, कप, कप। वाह, तो कहो जी, चुपचाप बैठ के देखो ना, अब्बड़ चिल्लात हो यार। अरे, चाय पीना हे तो कप से पियो, केटली से नहीं। अब प्यार करना हे तो एकर सही सुकड़ी से करो, पेटली से नहीं। काबर कि पेटली ला बोहे नहीं सकाय। वो तो कनिहा पिराथे रे बइहा, कब तक ला बोहबे? ओ किशन जी। हाँ गुंजन। आप बदल तो नहीं जाओगे ना? का लोहा, लोहा ए गुंजन, तुम मेरा पहला प्यार हो। तोला शरम नहीं लागे? और पहला प्यार को कोई भूलकर बदल सकता है? चल हट बेशरम। अगर तुम्हें यकीन नहीं है, हाँ। तो फिर आजमा कर देख लो। अच्छा। हाँ किशन जी। हाँ? और ऐसे भी आजकल का प्यार में तो भरोसा ही नहीं है। अच्छा? ए टूरी, हाँ? ए टूरी मोला सुनाथे। ए, मैं धोखा नहीं देती हूँ, प्यार करती हूँ कस के। आज तो आजमा कर देख ही लेती हूँ। अच्छा, फिर हाँ। कैसे? ऐसे। दुनिया की तरह रस्मों की तरह वादों की तरह कसमों की तरह मौसम की तरह बदल बदल। शायरी की आखिरी लाइन पेश कर रहा हूँ। अगर मेरा शायरी पसंद आए तो लाइक करें, शेयर करें और मेरे चैनल को शक्कर पकर, शक्कर पकर, 17 ठा करें। अरे, अड़की जबर रोटी ला के झन ला बांटो, अड़की जबर रोटी ला के झन ला बांटो। अरे टूरा ह टूरी ला पटा डारिस, अउ मैं खम्भा ला चांटो। चटहा साले बठुआ। ते चटहा, तोर खानदान चटहा, तोर बाप चटहा। अरे गुलशन। हाँ? बहुत समय हो गया, मुझे घर जाना चाहिए। नहीं, नहीं, पैसा दे हन, पोहात ले नाचो। उसने कैसे छोड़ देबो ना जी? हाँ किशन जी, मुझे भी बहुत लेट हो रहा है, मुझे भी घर जाना चाहिए। अच्छा? हाँ। फिर मिलने कब आओगी? 2000। कल परसों। अच्छा? हाँ। सच? हाँ। प्रॉमिस? प्रॉमिस। ओके, बाय। बाय। कहाँ छोड़ो, नहीं छोड़ो। चल। ओ, इतना इंपॉर्टेंट चीज को कैसे भूल सकती हूँ मैं? अरे, क्या हो गया? ओ किशन जी। क्या? आपका नंबर तो दीजिए। क्यों? क्यों? फोन पे करही, फोन पे। तोर बा हे लेबे। बात करने के लिए। अच्छा, बात करने के लिए नंबर चाहिए? हाँ। अरे, मेरा नंबर तो आसान है। कैसे? अरे, यूट्यूब में सर्च करोगे नवरंग, हाँ। तो मेरा नंबर मिल जाएगा। नहीं, नहीं किशन जी, फिर भी बोलो। अच्छा। हाँ। चलो, नोट करो। बोलो। 933 हाँ। 78 हाँ। 46844। ओके किशन जी, बाय। बाय। अब मेरे से बात करने के लिए 108 में कॉल करें। एम्बुलेंस चलत हो यार। ए गुस्सा। हाँ। आ खा के जाबे यार। आएगी तेरी याद। अच्छा। जब होगा बुरा हाल, आएगी मेरी याद, जब होगा बुरा हाल, आएगी मेरी याद, जब होगा बुरा हाल, वो देख के रोना तुझे याद आएगा, वो देख के रोना तुझे याद आएगा। कैसा लगा मेरा मजाक? ते कहाँ ले आगे बे? मैं कहाँ ले आगे? मैं तो 2 घंटा तोर इंतजार करत रहें भैया। 2 घंटा ले मोर इंतजार करत रहे? हाँ। अरे यार, मोर सेती ना ते बोर हो गे होबे। कैसे बोर होहूँ भैया? त का करत रहे? अरे जियो मोबाइल में पिक्चर देखत रहेंव। वो नानकुन मोबाइल में का पिक्चर देखत रहे रे? का पिक्चर? हाँ? 10 मिनट वाला। ए, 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 10 मिनट के नहीं रहे बे पिक्चर हा। हाँ? अरे पिक्चर हा 2 घंटा, 2.5 घंटा के रथे। दिमाग खराब हे। बिकट मजा आथे रे भैया, लेकिन ते नहीं देखबे। ए टूरा का पिक्चर ला देख डारिस रे? ते नहीं देखबे। काबर? ते संभाले नहीं सकस। मैं हा टाकीज में जाके 2-2.5 घंटा के पिक्चर ला देख के संभाल डारथों। हाँ। अउ 10 मिनट के ला नहीं सकूँ रे। का पिक्चर बताओं? का पिक्चर हे? सेवक राम के कॉमेडी। अरे यार, ते ह कॉमेडी आदमी हस। हाँ। कॉमेडी पिक्चर ला देखथस। त नहीं देखबो? अब मैं कॉमेडी पिक्चर नहीं देखूं। का देखथा? मैं साउथ के एक्शन फिल्म देखथों भाई। कैसे वाला जी? कैसे वाला बताओं? हाँ। एकदम। ओहो, बाहुबली 2। हाँ। अच्छा, ए भैया। हाँ? एक ठन पिक्चर अउ देखे जी। अउ देखे? छत्तीसगढ़ी पिक्चर हे। का पिक्चर हे जी? पिक्चर के नाम रहिसे बने बइठ डोकरी खसक जाबे। अबे, अइसने कोनो नाव रही रे? हव, हंस झन पगली फंस जाबे के सेकंड पार्ट। अच्छा? हव। ए में तो हीरो हीरोइन जबरदस्त। अरे बाप रे बाप, क्या हीरो! हाँ। क्या हीरोइन! अच्छा। ओ कथों मैं तो। कैसे रहिस रे? अरे हीरोइन एकदम दुबली पतली। एकदम पतली। एकदम फाफा। हाँ। लेकिन हीरो मजा नहीं आइस। कैसे? हीरो बन भैंसा हे। हाँ। ओ भैया। त एमे के गाना तो एकदम हिट होही रे। अरे बाप रे बाप, गाना नको पूछो रे बाबा। अरे ऐसा गाना मैं अक्खा लाइफ में नहीं सुना रे बाबा। ए भाई। हाँ। ते फिल्म ला देख डारे हस। हाँ। गाना ल सुन डारे। हाँ। कम से कम मोला गानाच ला तो सुना। गाना सुनबे? हाँ। गाना, हाँ। मौसम की तरह तू बदल डौका बदलते हैं, डौकी बदलते हैं, अब बमनी गांव में मुझे पिटवाओगे, संग संग कहूँ तो मार खाओगे। बस मैं जान डारे हूँ। काला? ते मोर गाना ल देख डारे ना। नहीं, हमार आँखी तो फूट गे हे। सुन यार। हाँ। हमन सरपंच के बेटा अन। होथन तो। अउ हमर बात ल बस्ती के मन जान डारही। हाँ। हमर साथ साथ हमर बाबूजी की इज्जत चले जाही। तो कैसे? अरे, कोनो झन बताबे भाई। हाँ, अरे नहीं बताओं यार, छोटे छोटे बात ला ओइसे कोई बताही है? तहूँ बात कर सकते हैं। मोला पूरा भरोसा है, ते नहीं बता। नहीं बताओं, नहीं, माँ कसम नहीं बताओं। देख भाई, मत बताबे। नहीं बताओं, माँ कसम। मोला काय करे बर भैया, हैं? पान खाए चुनिया, अब प्यार करे दुनिया। लेकिन एक ठन बात है भैया। का बात? मोला एक ठन बीमारी है। तोला बीमारी है? हाँ हो। चल डॉक्टर करा नहीं, नहीं, डॉक्टर ठीक नहीं कर सके। कैसे? मैं कहीं ला देखे रथों ना, हाँ? मोर पेट में नहीं पचे। काबर रे? हैं? एला बता दों का, एला बता दों का, एला बता दों का। ओहो, माने जोन चीज ल ते देखे रथस, सुने हाँ, रथस, हाँ। ओला आके बस्ती में दू चार झन ला नहीं बताय ले, हाँ। तोर बात हजम नहीं हो। हाँ, उसने वाला बीमारी है भैया। चरिया। कहीं समझ रहे भाई, आप कैसे कर? ओकर इलाज मोर करा है। हैं? तोला चाहिए पैसा? खर्चा पानी निकल गया रे, लग जो। चल, 10 रुपया ले जा। 10 रुपया? बोल, 10 रुपया। 20। मुरे 20 आया है। अरे, तहूँ का याद करबे रे, इतना पैसा दोहूँ ते जिंदगी में देखे नहीं होबे, पैसा देख के खुश हो जाबे। अच्छा, हाँ। इतना पैसा? बाबा रे, का में धरों रे, का में धरों? जा तुँहर घर बोरा आनबे जा तो। जा ना, आधा दे बांटबो, जा, जा। ऐसे करो, चल दे, जा, जा। कतका देहूँ जानथस? कतका देबे? 50। 50 रुपया? मोर जिंदगी में नहीं देखों 50 रुपया। साले अपन 5 लाख के माल ला राखे हे, अब मोला 50 रुपया में भुलवा रथे। एती आ, लेन देन के बात कर जी, तोला भी पोसा जाए, मोला भी पोसा जाए। Business, business. एक कनी दिखता रे तो बिजनेस बना। एक कनी, अब बेशरम भूत का में मुतरी कीरा मन चाबे हे तो। चल, कतका दूँ बता। 2 लाख देबे? हाँ? ज्यादा हो गया। माछी खुसरही। 2 लाख? कैसे? मोर नानकुन गलती के सेती 2 लाख। नानकुन गलती, नानकुन गलती। पर के बेटी बहनी का इज्जत फोकट आहे रे बाबू। एती किंजराथे, एती किंजराथे, एती बोहाथे। चल, दूहूँ यार, लेकिन नहीं बताबे हैं। नहीं बताओं, चल, ठीक है। ए भाई। हाँ? यहाँ का होथे रे? यहाँ? हाँ? यहाँ माली भाठा के राम सत्ता होथे। हाँ? माली भाठा में कहाँ राम सत्ता है रे? का है? वहाँ तो नाचा है। अच्छा, हाँ, नाचा होथे जी। वो हेतरामकृत नवरंग नाच पार्टी। अच्छा। लड़की गम्मत। जाकर नाम में महासमुंद के जम्मो नाचा वाला मन पेपर आउट कर रहिन हे। हाँ, वो वाला नाचा होथे। ते जानथा का? हाँ, जानथों ना। हाँ, महूँ मोरो व्हाट्सएप में आ रहिस हे। त काबर कर रहिन रे? अरे, लड़की नाचा बंद करो कहिके केस कर रहिन हे। साले मन कर के मारे ना। लेकिन ऐसे कुछ नहीं होय भैया। हाँ। अरे, वो तो, वो का, कोई हमर नाचा ला बंद नहीं कर सके। अरे, हमर दर्शक के हमर साथ है तो दुनिया के कोई ताकत हमर छन्नू अउ हेतराम की जोड़ी ला नहीं रोक तोड़ नहीं सके रे। अब अइसने भीड़ होथे ना, हाँ। त का होथे जानथस? का होथे जी? गोरी तोरी रेंगना। ये गजब मोला भाथे ओ। नहीं देखों कई घांव ओ, नजर तोर डहर जाथे। नहीं देखों कई घांव ओ, नजर तोर डहर जाथे। नहीं देखों कई घांव ओ, नजर तोर डहर जाथे। गोरी तोरी रेंगना, गोरी तोरी रेंगना गजब मोला भाथे। नहीं देखों कई घांव ओ, नजर तोर डहर जाथे। नहीं देखों कई घांव ओ, नजर तोर डहर जाथे। एक विशेष सूचना, अभी अभी मेकअप रूम से सूचना आई है कि ग्राम परसदा में यही नाचा गम्मत आने वाले 14 जनवरी मकर संक्रांति को ये नाचा गम्मत परसदा में होना है। अच्छा, सिर्री कला फुलकर्रा में होना है, तो ये सूचना जाने। वैसे भी मैं आपको बताना भूल गया हूँ कि यह नाचा गम्मत आज से चालू है, तो दिवाली त्योहार हम किसी पड़ोस गांव में मनाएंगे, क्योंकि 16 तारीख तक हमारा कार्यक्रम है। और किसी सज्जन को हमारा यूट्यूब के माध्यम से अगर सूचना नहीं मिली हो, हमारा कार्ड होना हो, तो आकर हमारी संस्था से ले सकते हैं। धन्यवाद। बताओ मामी, का बात है? सुन तो भांचा। बता। हमर यहाँ के ला, एदे 5000 पइसा दे हवंव गा। अरे। अते छुरा जा, अब खेत खार में दे बीमारी सीमारी लग या, या, या। हाँ? वो तो मोर करा आय रहिस 5000 धर के। ए दई, तोर करा आय रहिस हवे? चल छुरा जाबो, बियर बार जाबो कहत हे। ले, मैं हा ओकर पिए बर दे हवंव कि घर के खेती किसानी करे बर दे हवंव, है गा? अइसने कोई करही तो थोड़ी बनी। वो तीन झन ल धर के गे, पी के आही फुल। आ तो आवन दे ओला, घर में अगर दवाई बूटी धर के नहीं आय, तोर बुत्ता ला बनाहूँ। आ ले लेते हैं यार। ये रात के मैं सूत पारेंव देसी मार के, रात के मैं सूत पारेंव देसी मार के, चेत नइये कहीं मोला नशा बाढ़ गे रे, सखी नशा बाढ़ गे। तनी बुझा दे। अरे, अरे राम राम के लूट हे, अरे राम राम के लूट हे, लूट सके तो लूट, आधा रात के मंद ल पी के ट्रक के आगू में सूत। अरे जे पिए मंद, सब ओकर घर लन फन। जे पिए दारू, वो टूरा के मुंह में उतारू। अरे बिहाने के निकले निकले सांझ हो गे, मोला चलना चाहिए। अरे जेन डहर देखेंव, एक का गजब के माल हे। तो क्या किया जाए घासी भैया? नी सकाय, दबा ना। दबा, दबा, दबा रे बलम, दबा, दबा, दबा रे बलम, दबा, दबा, दबा रे बलम, दबा, दबा, दबा रे बलम। जिंदा देखे ये कागज के माल हे, गोल गोल चेहरा ये घुंघरालू बाल हे। जिंदा देखा मैं कागज के माल हे, गोल गोल चेहरा ये घुंघरालू बाल हे। अब तोर से दबही। ते नी सकस, मोला दबान दे। नी सकत हंव। एक खेप के बोरा हो गे तो नी सके के। हाँ। अभी तो सकहूं ना। चल दबा। दबा, दबा, दबा रे बलम, दबा, दबा। दरवाजा बंद। ओ बिजली, अरे दागी। ए दई, ए आगी तइसे लागत हवे, हैं? आधा गली ले चिल्लात आवत हवे, अरे ए डौकी कहत हे, हैं? देखा तो, कोनो बहिनी मन के ओकर घर वाला मन अइसने नी चिल्लात होही दई। आ ये लो गड़ौना ला देख ले, आधा दुरिया चिल्लावत आवत हे। ए, खोलत हस कि पेल दंव रे? हाँ, पेल पेल के तो पूरा दरवाजा ला ढीला कर दे हे। न सिकली लगात बनत हे, न कहीं करत बर होथे। अउ पेल देव कर करत हा बस। बिजली! आवत हंव, आवत हंव। दवाई लाने आबे तो बनी बनाई, नहीं तो तोर बुता ल बनाहूं। आई खुदे। ये दाई, दाई, दाई। तोर काय पिरात हे भाई? चल। पैसा दे हवं। कहाँ हे दवाई ह? हे! हाँ? साला छट्ठी तिहार मानत हन, फल खाबो, फूल पीबो, कहाँ के दवाई मांदी रे? हाँ, भले खेत खार ह मर जाए, हैं? दे, दवाई ला दे, पैसा दे, पैसा कहाँ करे हवस? देखत हस, छुरा के बियर बार ले आने हंव। चुप! छुरा के बियर बार लेगे रहिथस, तोर जनम पुरखा नी पिए? पीबो नहीं रे। चल दे, पैसा ला दे। ते पैसा के बात करथस? हाँ। तोर बर काय नहीं आनो रे मैं हर। ये दाई, काय नी लानो कहत हवस? हाँ? मोर बर 6 महीना होगे चिरहा साया ल पहिनत हंव। हैं? अउ तोर बर काय नी लानो कहत हवस? दूसरा मन तो जींस पहनथे, देखत हस मोरो गति ला। पैसा ल दे। सुन ना। हाँ। 2000 के मल मलहम खतम होगे। हाँ। अउ 3000 के तोर बर गिफ्ट आने हंव। ए दई, आज ना काली ये का गिफ्ट लाने हवे वो? आय बहाने घलुक होही, हाँ? हैं? एक आध बार दरुहा मन झूठ घलुक नहीं बोलय। अच्छा देखा। अरे कोई ला गिफ्ट देही त फटाक ले थोड़े देखाही। ता? आँखी ला मुंद, सटाक ले देखात हंव मैं। हाँ, ले चल दे। ते देखत हस, बने मुंद। या, या। नहीं देखत हंव, दे। मुंद ना रे। हाँ, हो, मुंदे हंव। ये दे। ये दे 3000 के गिफ्ट। हाँ। हाथ ला लमा, हाथ ला। ये दाई, 3-3 हजार के गिफ्ट हे कथस वो। हाँ, छुरा के ले तो आने हंव। हाय वो। कैसे? दई, ये मोला हरू हरू कैसे लागत हे? 3000 के अब कतक गरू राखी रे? हाँ, आय बा होही दई, हम पहिन के छट्ठी घर तनी जाबो। पूरा बमनी के ओले ओल जाबे। हाँ। खोलिंग खोल जाबे। बमनी भर घूमहूँ आय हाँ। त कोन तोला मना करही रे, काकर डौकी हे मोर आज। हाँ, जावत। या, ये तो खुश होगे रे बइहा। ये संभाल, संभाल। ते घरी गुटखा चालू करे हस करे। मोला बता देथे मितान हा। तोला शरम लागथे? हैं? इला 3000 के कते करा लइका मन के चड्डी ह फेंकाय रिहिस हावे, तेला धर के लाने हवस। छुरा ले आने हंव, छुरा ले। छुरा लाने हस? हाँ। ते नहीं, हाँ? अतके बड़ के हा, मोर में लगही। या, एकर नापा ला भुला गे का कथंव? एक काम कर। बता। एला जा अउ तोर बहिनी ल दे देबे। एला बिहाने कोन वापस करहूं रे, छुरा जाए के नहीं। तैं मोला का गिफ्ट दे हवस, समझे? हाँ। मैं तोला सरप्राइज देवत हंव। तहूं देबे? हाँ। दे ना, दे ना, दे ना, दे ना, दे ना। जाने, हमर इहाँ ना, हाँ? आज नोनी अवइया। ये तो रे। बमनी के मतलब सब झन झारे झार नेवता हे। फुल मन कुकरी अपन अपन घर ले खा पी के आहू। हाँ, हाँ। ए, बिजली। काय? हमर घर नोनी अवइया हे कथस। हाँ। तोर पेट कान कहीं तो नहीं दिखे रे? नहीं, शर्मा नहीं तो। कैसे? मैं वैसा नहीं कहत हंव। कैसे वाला कहत हस? हमर इहाँ तोर बहिनी गुंजन नोनी हा अवइया हावे, हाँ? कहत हंव। मैं खुश के मारे पूरा गांव बस्ती के मैं नेवता दे दे हंव। हट! तब? एक काम, तोला ना रेंगे के होश नहीं हे, हाँ? ना बैठे के होश नहीं। चल, चल, चुपचाप सुत बे, चल। सुत। चल ना। चल इधर से। आ, एक बात हावे, तैं मोला कल कल मत करबे, समझे? महूं ला सुतन दे भाई। हाँ। 3-4 दिन होगे नहीं सुते हंव। 3-4 दिन हम बूता काम कर करके हम। आए ले दरवाजा हमेशा बंद रथे। चल मोर भैया ला आवाज लगा के देखथों, हाबे कि नहीं तो घर में। भैया, भैया। ए साले डौकी के बारे में बाचल का हला खान के देखे ले। कोते करा हे रे, अरे। एकर कोते करा ल मारो रे। तोला कहीं लागथे? साले। मैं का करत हंव कि मैं भगा भगा के मारत हंव। मैं तो डौका हूँ कि तोर भैया हूँ बे। ए दाई, नशा में तोर का न का कही जात हंव। दारू मैं पिए हूँ, नशा तोला होय हे। हाँ। हैं? मैं कतका बेर तोला केहे हंव? मोला सुतन दे कहा दो ना, मोला सुतन दे। चुपचाप सुत गे ना। बकर बकर करत हे। बकर बकर करथे दाई। यहाँ भगावन देवत हे, न सुनते सुतन देवत हे, न बइठन देवत हे, अबे भगवान। ये मंदवा डौका सन कहाँ कहाँ मोर पाला पर गे दाई। भाभी, भाभी। देखे ना, ये न मोर सुतन देवय, न बइठन देवय। मंदवा नहीं तो पिए हवय तोर सेती, मोर सेती नहीं। कते कर। वाह, पूरा उतर गे रे। नहीं। साले उतने मारबे रे, भका भक। त मोला सुतन देवत हे, न बइठन देवत हे। इसने मैं ठीक हूँ, अउ दू प्रोग्राम तो हमको रखते नहीं। सुनत हे? कैसे? मैं तो डौकी हूँ कि तो भौजी हूँ? ते सपनाथस का बे? चल। भैया भौजी। या। ए कोन आय? खोल रे, खोल, खोल। आई काला? दरवाजा ला। का काला सोचथे कथों? ले जाओ तो। भाभी। आई, गुंजत हे। भाभी। अच्छा गुंजा। हाँ। हमन कोन हरे चिल्लावत हे कहत रहे हमन या? कतक जन के चिल्लात रहे, कहाँ रहे हस? आई, काम बुता ले आए रहे हमन, नोनी सुत भड़ाए रहे हन। इसने सुतबे? कतक जन के चिल्लात रहे हन। हाँ। अच्छा ये बता। हाँ। तोर आए में कोई तकलीफ तो नहीं हुई ना? नहीं भाभी। गुंजा। हाँ। तोर पढ़ाई लिखाई कैसे चलत हवे? वो तो अच्छा चलत हे भाभी। और ये बता। हाँ। आई, काला देखथव? मोर भैया कहाँ हे? ओ घर में कैसे नहीं दिखत हे? ये ताई, तोर भैया चाल ला का बतावंव? हैं? रात दिन, रात दिन पी पी के, पी पी के फुकरत हवे। ओहो, मैं तोला मना करके गे रहेंव नहीं पीबे कहिके। अउ ते कैसे सकत हस? मोर भैया दारू पीथे कहिके, मैं तोर पर भरोसा नहीं करों। तोला यकीन नहीं हे ना? नहीं हे मोला यकीन। चल मैं देखावत हंव तोर भैया ला। अउ नी पीस होही ना? हाँ। फिर तोर धनिया बोहूं, देखत रहिबे। हाँ, अउ पिए होही ना? हाँ। तो तोर मैं भांटा ला बोहूं, समझे? हाँ, चल देखाबे, चल। चल, चला। ते मोला पियत हस कि मैं तोला पियत हूँ, समझ नहीं आत हे। ये दे देखत हस? ले ना। भांटा नहीं बोबे भौजी हे। भैया, भैया। कोन बे? कोन बे? तेरी ऐसी तैसी, कोन बे? हाँ, हाँ, बने कहत हस, बने कहत हस। कोन रे? कोन हस रे, डौकी नहीं कहत? ए भौजी, तहूँ पी डारे हस का? मैं काला पीहूँ? कैसे कैसे गोठियात हस? या गुंजा। काए? ये कतक जान के आगे हस बहिनी? कतक जान के आगे हंव? हाँ? ए मड़वा जैसे हालत हस ना? हाँ? तेला देखत हंव। का हो गे? का हो गे? मोला पूछत हस? कैसे कथों का? अब पाछू डहा का धरे हस? ए दई, एला नहीं जानत नहीं? इही तो तोर बर लाने हावे वो, Coca Cola, Coca Cola पीबे। चुपचाप रह बे रे, चुपचाप रह, आवाज बंद कर। ले चल। आज तिहार मनात हन नोनी तो। ते का के तिहार मनात हस? या। छट्ठी हे, छट्ठी। छट्ठी नहीं कथे। तिहार मनात हस, पी डरे के होश भी नहीं हे तोला। कैसे करबे? कैसे करबे? रह ना दोनों डौकी डौका, मैं जात हंव अउ मत बुलाहू मोला दोबारा। परेशान करके रख देहू तू। या, गुंजा, आ, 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 आ बहिनी, आ, आ, आ ना। आ, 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 हई, ई, आ, एला, आ। एला रे, कोते कर हे? तोला उधर तो करे। उसने चिल्लावत हे बस। गुंजा। काय? ये शराब के बात करथस तेहा? तो काकर बात कहत हों? अब सही बात हे, ए साले शराब हमर गांव ला कर दिस खराब, एला इधर फेंक देथों। आज के बाद दारू पीना बंद और मंद पियई चालू। हे, अलग अलग हे। एकेच हे। त कइसे? या, ले तब हे। का ले तब भाई? नहीं पियों कभी। तोर बेरा विचार नहीं हे बब्बा। कइसे होगे? सही कथे, कुकुर के पूछी टेढ़ा रथे ना, हाँ? तो कभी सोच नहीं, आज भौजी शायद भुला गे होही, हाँ, ओकर सेती नहीं कहत हे। अइसे का? त कइसे? कइसे? चल, भौजी के कसम खा। ए दाई। तब मोला भरोसा लागी। भौजी के कसम खा कि आज के बाद दारू ला हाथ भी नहीं लगाहूं के कसम खा। चल, तब तो भरोसा करूं मैं। खाए बर? हाँ। ए दाई, ते कसम खा दूं रे। हे भगवान। कसम हे तोर भौजी के, दारू पिए के चालू करेंव, तोर भौजी पतले मरिस। हाँ, ते तो मोर मरना ल खोजतेच हवस। ते जल्दी मर ना रे, ते डोकरी होय ने छोटकी आन हो। तोर सही मंदवा म कोते ह रही का। वाह, कतक न कतक। अभी लागिस ना भरोसा? ठीक बात हे ना गुंजा? हाँ। नोनी, मैं टंकी म पानी तैयार कर दे हवं। जा नोनी, फ्रेश हो जाबे, तब तक मैं के नाश्ता बना के रखत हवं। हाँ। है ना? ए भैया। हाँ? आज कोको नहीं आने? नहीं मिलिस तो कइसे करहूँ रे? आज मोला छट्ठी घर में नहीं दिस। महूँ तो नहीं खाए हूँ। मुनगा ला दे, कइसे करहूँ? ले भैया, मैं जात हूँ। हाँ, हाँ। हाँ। ए दई, काय पड़ाक ले फूटत हे दई? हमर लाइन वाइन तार मन खराब हो गे हवे का? हटा सावन के घटा, डोकरी ल छोड़ के छोकरी ल पटा। ए बिजली, काय साग रांधे हस रे? ए दई, मुरई भाजी तो रांधे हूँ। मुरई भाजी? हाँ। मैं मंदहा डौका मुरई भाजी कहूँ? मैं मेढ़वा डौका हूँ। ए दई। तोला? हे, कइसे? कब आओगे, कब आओगे? जिस्म से जान जुदा हो गया, कब आओगे? देर न हो जाए, देर न हो जाए, देर न हो जाए। आजा रे, ये मेरा मन घबराए, देर न हो जाए, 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 देर न हो जाए। ए, काय? काला एती ओती देखत हस? ए, रस्ता तो भुला गेन भैया। तेकरे सेती ना मैं तोर संग कोनो डहा नहीं जाऊं। या, तो कइसे? रस्ता ल देखे नहीं हस, अगुवा जात हस। अरे पूछत जाहूं के क्या अगुवा पर में अपने छोटे छोटे भाई दिमाग। अब एकर आयन, अब रस्ता खतम हो गया, अब कइसे करन? अब कइसे करन? एक काम करन। कइसे? अब रस्ता तो भुला गेन। हाँ। खेते खेत पेल देथन। काकर खेत ना काकर खेत, धान ह निकलत, कइसे पेलबो रे? धान निकलत हे तो का होइस? ओ करगा ला खोटत निकल जाबो। अइसे हे? हाँ। चल, इमे पेलबो। इमे चल। चल। रस्ता रोक कभी गाड़ी खड़ाए, डेरा डाल कभी बैरन हवाए। रस्ता रोक कभी गाड़ी खड़ाए, डेरा डाल कभी बैरन हवाए। बिजली चमक लगी आंखें दिखाए, बिजली चमक लगी आंखें दिखाए। बदले कैसे कैसे तेवर फंसाए, बदले कैसे कैसे तेवर फंसाए। घर तो आ गेन। अउ दरवाजा बंद हे रे। इसनेच करथे। अउ जब भी आबे ना, दरवाजा ला बंद करके भिड़े रथे। खाली घर में ना बाबूजी हा सरपंच यार, टीवी, वो भी देखत होही न्यूज। तो कैसे करना? दरवाजा तोड़ देथे। आजकल के कपाट हा प्लाईवुड हे रे बाबू। हाँ। टूट जाही। आवाज लगा। आवाज लगाओ। हाँ। बाबूजी, बाबूजी। ए सन्नी देओल के औलाद। तोला आवाज लगाए बर कहाथों, सन्नी देओल के मिमिक्री करे बर नहीं। हाँ। बाबूजी! अरे! दरवाजा खोले, तोड़ दूंगा। या। या, हेलो। दरवाजा ल ढकल के घलो नहीं देखे रे। Hello, how are you? या। कैसी, केंता छो? कोई डहर ले आय ले पाँव परथे बेटा। पुष्पराज झुकेगा नहीं साला। हाँ, ले परही। अते कैसे के झन आगे रे? तो कोन ला लानो? कोन ला लेहे गे रहे? भैया ला। तो कहाँ तो? कथी करे गिर गे रे? भैया, ए भैया। कहीं थैली में धरे के ओहा? ते तो उसने गोठियाथस डोकरा। तब बने डोकरा कथे, बरसा हूँ टूरा ल देखत रहे। आए हे गा। आए हे? हव। त घर डहर नी बलात हे गा? कोठा करा खड़े हे। फेर कोठा करा छोड़ दिस। अरे काय बइला सन गोठियात हे। भेज दी लान। हव। जल्दी बला। ए कमीना। कमीना रे। ए कमीना। कमीना। कोन? ते। कोन कमीना रे? मैं कमीना हूँ? मैं तोला काबर कहूँ जी कमीना? अभी तो कहे हस रे। तोला नहीं कहूँ कमीना। फेर कहे कमीना? अरे, तोला समझ नहीं आय यार। का समझ नहीं आय? तोला इंग्लिश में अंदर बलात हूँ। इंग्लिश में? हव, कमीन आ। कमीन आ कहात हूँ। भारी होशियार हस। होशियार खात हो तो। बाबूजी। किशन। बाबूजी। किशन। तैं ठीक हस ना गा? मैं तो बढ़िया हूँ बेटा, तैं बता तैं कैसे हस? मैं तो फर्स्ट क्लास हूँ बाबूजी। अबे सेकंड क्लास। हाँ, पढ़त हस। रिजर्वेशन में आए हा। फर्स्ट क्लास से। तोला तो। अ माँ हा गा? तोर माँ हा? हाँ? अरे बेटा, तोर आए के खुशी में तोर माँ के पूछ मत गा खुशी। अच्छा, मोर इंतजार हाँ, में? तोर इंतजार। वो तो घर कुरिया मन ला पूरा लीप बहार के एकदम चकाचक। अच्छा। हाँ। पगली, पगली हो गे पगली। कैसे रे? अरे गाय बइला के गोबर नहीं पूरत हे ना? हाँ। लइका मन के गोबर में लीप देत हे। अब कहाँ हे? घर में हे, देखे जा तू। माँ। आही। ए किशन। माँ। आही। ए किशन। आही। माँ। ओल, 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 ओल। माँ। किशन। ओल, ओल। बइला ढीलो। ए किशन। ओल। किशन। माँ। माँ। हाँ बेटा। तैं बने हस ना माँ? मैं बढ़िया हूँ बेटा, पर तैं अतका दिन में आए हस, तैं कैसे हस? जा, तोर संग बात नहीं करों मैं। ए, पीला बहू रिसा गे रे, पीला बहू। काबर बेटा? गुड्डू मैं शहर चले जात हूँ, तान तुमन मोला सुरता नहीं करो। शायद बाबूजी होते ना, मोला प्यार नहीं करो। नहीं करे। नहीं बेटा, ऐसे बात नहीं होय। तोला पता हवे ना कि तोर बाबूजी पंचायत में बिजी रथे अउ मैं घर के काम में बिजी रथों, ओकर सेती फोन नहीं कर सकूं। सच माँ? हाँ बेटा। ए माँ, का एक बात पूछों माँ? हाँ बेटा। जब मैं नानकुन रहेंव ना माँ, हाँ। अउ ऐसे रेंगत रहंव थुबुक थाबक, अउ मैं गिर जांव, त तैं का करस? उठा के लोरी सुनांव। ए माँ। काय रे? मैं आ गया माँ। त मोर आँखी कान नहीं दिखत रे? माँ वो। काय? अब मैं छोटे रहे त वो नानकुन। त का होइस बेटा? अ तैं मोला बूबू पियाय। कुर्सी होथे टूरा हा। बूबू पिया, अभी जवान हो गे बेटा, घर में बहू आही रे। जा बेटा, तोर बाबूजी ले पानी मांगबे, पीबे, जा बेटा, जा तो जा। दादा, ओए। तोर बू ला पीबे। पानी पूना हाँ बेटा। जब मैं रेंगे बर नहीं सीखे रहेंव माँ, हाँ। तब तोर उंगली ला पकड़ के रेंगे बर सीखे हूँ। हाँ बेटा। त तैं मोला का बोले? भारत माता की। तोला देखत हूँ मैं। महूँ देखत हूँ तुँहर नाचा ला। कतका झन नहीं आबे? कतक झन ले नाचहू? माँ, तोला सुरता नहीं हे माँ? नहीं बेटा। चल, मैं तोला सुरता दिलात हूँ माँ। ठीक है। चला। तेरी उंगली पकड़ के चला, ममता के आंचल में पला। माँ, ओ मेरी माँ। तू मेरा लाडला। माँ, ओ मेरी माँ। तू मेरा लाडला। तेरी उंगली पकड़ के चला, ममता के आंचल में पला। माँ, ओ मेरी माँ। मन ह देखही तो तोला बने कही, जवानी छात आके झपट परत हस। ए! अउ का हे कर तनका थस। मैं ह हाटे में खड़े हों, कम से कम ते निकलत ह भड़भिड़ भड़भिड़ तो देखते नहीं। आई, मैं हा मोर बेटा अतका दिन में आहे, मैं नाचत हों, गात हों, खुशी के मारे मोर ठिकाना नहीं। ते आके काबर झपट परत हस? ओहो, ते तो खुशी में पगली हो गे हस कस लागथे, आदमी तको नहीं दिखत हे तोला। तोर आँखी कान नहीं दिखिस होही। दू ठा चश्मा लगाए हवस तो। तोला का हो गे रे? का रात दिन का हो गे? का रात दिन कलर कलर? तोला का हो गे? हमर दई तोला कैसे नहीं भाई? ए! नहीं भाई ले मोर बर आतिस रे। हैं? माँ कसम ते निचट मेड़वा डौका। ए! दादा, ओए। मोला तो एक डाउट लागथे गा। डाउट? हाँ। एमे काय बात के डाउट जी? हमर दई तोला नहीं भाई ना। कैसे? काकरो सन फंसे हो। ए! काकर सन फंसे हो रे, हैं? काकर सन फंसे हो? ते घर में कलेस करवाए, मार खवाए मोला रे। जिसने ठीक तिसने गोठियात रहा। त काकर सन फोन में गोठियात रथस तो? मेला बाबू, मेला थोना खाना खाया क्या? तोर भैया हा ओतका दुरिहा गे हे, तो फोन में बात नहीं करो रे। भैया सन? त कैसे? या, मैं काकरो सन फंसे होई। चल! ए टुरा के बात ला नहीं पतियाबे, जिसने नहीं तिसने लड़वाथे घर में। एकर व्हाट्सएप ला चेक करबे तो। ए टुरा जा तो चेक करबे, जा रे। जा, जा, जा। तोर नंबर ला हैक करहूं। हाँ, जा करबे। नहीं जानत हों ने, 933। माँ। हाँ बेटा। बाबूजी। हाँ बेटा। मैं सबो झन ला देखे हूँ। अउ मोर छोटे भाई राजा कहाँ गे? ए राजा! राजा रे! ए किशन। ए भाई! किशन। हाँ माँ? ये का हो गे तोर किशन? अरे ते राजा ला एक मिनट नहीं देखस, तो राजा राजा कहिके चिल्ला जथस। माँ, राजा ला कैसे भुलाऊं? अरे मोर भाई ये, बचपन से ओला मैं खिलाए कुदाए हूँ, संग में घुमाए हूँ। जब तक नहीं देखों ना, मोला चैन नहीं आए माँ। मोर भाई कहाँ गे हे? ए राजा! राजा, मैं बोले ना, राजा घर पे नहीं है किशन। कहाँ गे माँ? कहाँ गे? हाँ? का करूँ बेटा, तोला बताने वाला भी रहे, पर ऐसे काम में मैं फंस गई घर में, तो तोला फोन नहीं कर सके। अच्छा? हाँ बेटा। कहाँ गिसे माँ? कहाँ गिसे? हाँ? जेन पैसा बर तोर बाबूजी भेजे रहिसे बेंग राजा ला, पर वो ह जेन पैसा ला लेके आए के बजट में वो पैसा ला वो ऐसे में उड़ा दिसे किशन। तैं झूठ बोलत हस माँ। मैं झूठ नहीं अरे मोर भाई ऐसे नहीं कर सके। अरे 4 लाख पैसा के बात करथस माँ। अरे मोर भाई तो 1 रुपया ला खर्च करे से पहले 10 बार पूछथे कि बाबूजी, माँ, भैया, ये पैसा ला खर्च करों कि नहीं करों। अब आज 4 लाख की बात करथस। ए माँ, जरूर तोर सुनई में कोनो भूल होइस होही माँ। किशन, मोर सुनई में भूल नहीं होइसे, भूल तो तोला हो गिसे किशन, कि तैं ओकर प्यार में अंधा हो चुके हस। अरे कोन भाई नहीं होय अपन भाई के प्यार में अंधा? का मैं अपन भाई ला प्यार करथों तो का मैं अंधा हों? अरे मोर भाई हे राजा, मैं बचपन से जानथों ओला, आज तक ले कभी झूठ नहीं बोले हे वो। भाई, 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 भाई कहिके सर पे चढ़ा रखे हस। हाँ, मैं सर पे चढ़ा के रखे हूँ अपन भाई ला। अगर तैं ओला अतना प्यार, लाड़ प्यार नहीं देते, तो आज ये गांव गली में हमर मन के इज्जत बड़े रहती। का? तोर भाई ऐसे नहीं करतिस कि 4-4 लाख रुपया ला ऐसे उड़ा देतिस। काबर कि तैं सच्चाई ला जाने के कोशिश नहीं करे हस किशन। सच्चाई? ए माँ, का सच्चाई? बोल ना माँ। ए माँ, सच्चाई मैं जानना चाहत हूँ माँ, बोल ना माँ। जानना चाहत हस ना किशन? हाँ। तो सुन सच्चाई का हे तेला। जेला तैं अपन भाई मान बैठे हस। हाँ। जेकर प्यार में तैं अंधा हो चुके हस ना। हाँ माँ। वो सौतेला हे किशन, सौतेला। हाँ किशन। तैं झूठ बोलत हस माँ। ए माँ, एक बार बोल दे ना कि मैं झूठ बोलत हों। नहीं किशन, मैं सच बोलत हूँ। अगर तोला मोर बात के विश्वास नहीं है, तो जा अपन बाबूजी से पूछ कि सच्चाई का है। बाबूजी। हाँ बेटा। देख ना माँ, माँ का कहत हे, राजा ला मोर भाई नहीं हो कथे। माँ झूठ बोलत हे ना बाबूजी, राजा मोर भाई हे ना बाबूजी। हाँ। राजा मोर भाई हे ना। हाँ बेटा, राजा तोर सौतेला भाई हे बेटा। नहीं! हाँ बेटा, किशन। अब अतका बड़ बात ला आज तक ले छुपा के रखे हो बाबूजी। नहीं बेटा। बता दो। अरे मैं एकर सेती बात ला छुपा के रखे हूँ कि दोनों भाई में प्यार के बंटवारा मत हो जाए। जे बेटा माँ बाप के इज्जत के ख्याल नहीं रखे, वो बेटा ला घर में रहे के कोई अधिकार नहीं। ओकर सेती मैं किशन, मैं राजा ला घर से निकाल दे हूँ। हाँ माँ, जोन बेटा गद्दारी करथे ना, अपन बाप अउ माँ से झूठ बोलथे, हाँ बेटा। ओला घर में रहे के कोनो अधिकार नहीं। नहीं बेटा। ए माँ। तैं तो अइसे नहीं करस ना बेटा। एक बात पूछों माँ? हाँ बेटा, पूछ। मैं तो तोर सौतेला बेटा नहीं हों ना माँ? नहीं, कइसे नहीं बता सकता है? तैं मोर बेटा हस किशन, तैं मोर बेटा। तैं मोला जनम करे हस। हाँ किशन, दोबारा अइसे मत बोलबे बेटा। ए माँ। हाँ बेटा। राजेश तोर सौतेला बेटा हे ना? हाँ बेटा। एकर सेती तुमन ला धोखा दिस। हाँ। मैं धोखा नहीं दंव अपन बाबूजी अउ माँ के। ए बाबूजी। हाँ बेटा। तैं मोला पैसा में भेजे रहे ना बाबूजी? अरे हाँ। त 2.5 लाख लान के अलमारी में रख दे हंव बाबूजी। अउ 50,000 बचे, तेला धान लू के दूहूं कहिसे बाबूजी। बहुत सुंदर बेटा। अरे 2.5 लाख पैसा घर के खेती किसानी में काम आ जाही, 50,000 ला बेचारा धान पान लू के मीस के दिही बेटा। हाँ बाबूजी। जा बेटा, बहुत दूर से आए हा, हाँ, मुंह हाथ धो ले अउ खाना खा ले। ठीक हे बाबूजी। जा। सुनत हव जी। का होगे लक्ष्मी? आप मन ला एक बात कहना हे, जो आप मन ला बोलने वाला रहे हंव, पर आज वो दिन आगे। आज देखो ना, हमर किशन बेटा तो भी जवान होगे। हर ला एक साथी के जरूरत रथे। जो लड़की ला आप मन देखे हो ना, वो लड़की बहुत सुंदर हे, अउ पढ़े लिखे भी हवे, अउ ओला मैं बहू बनाहूं तो अपन घर के। अरे, तैं मोर मुंह के बात ला छीन ले लक्ष्मी। अरे, घर में बाढ़े बेटा जवान हे, तो कम से कम माँ बाप ला थोड़ा बहुत चिंता रथे वो। हाँ जी। अरे, माली भाठा में लड़की देखे हंव, लेकिन एक बात हे लक्ष्मी। का बात हे जी? किशन ह अगर शादी करे बर मंजूर होही तो कर देबो, अगर नहीं होही तो अगले साल कर देबो। मैं का हे? ए का कहत हो जी आप मन? सही तो कहत हंव वो। किशन अभी अइसे नहीं हे कभी कि माँ बाप के बात ला टाल सकथे। अउ रही बात अगले साल की, तो मैं सोचत हंव कि मोर किशन बेटा के यही साल शादी करहूं जी। हाँ जी। अरे लक्ष्मी, तैं शादी शादी कथस वो। अरे बेटा ल तको पूछबे, ओकर पसंद का हे? बेटा के का पसंद जी? अरे, हम मन तो कोई अच्छा लड़की, अच्छा संस्कारी वाली लड़की ढूंढे हन। अउ हमर बेटा कभी इनकार नहीं करे। अउ मोर मन में एक बात अउ हावे जी। का बात हे लक्ष्मी? जब ये गाँव गली में मैं चलथों ना, तो जब छोटे छोटे लइका देखथों, तो मोर जी ह रच ले करथे। काबर कि मोर किशन के मैं शादी कर देतेंव, जइसे ये सब दाई दीदी मन ह अपन अपन नाती नतनीन धर के बइठे हे कि काश मैं भी अइसे बइठे रहतेंव, स्कूल ले जातेंव, ओकर साथ खेलतेंव, कूदतेंव, अइसे मन ह लगे रहिथे। ये छोटे छोटे लइका ला देखथों तो। अरे लक्ष्मी, आज तैं शब्द ल बोल के मोर मन ला बहुत दुख कर दे वो, खुशी कर दे। अरे मोरो मन लगथे वो, मोरो मन लगथे कि मोरो घर में नाती नत रहतिस ना, तो महूं धर के खेलातेंव। अरे, हाँ जी। ओला गाड़ी में घुमातेंव। लेकिन एक बात हे लक्ष्मी। का बात हे? तेकर ले दोनों झन जथन, किशन से बात करथन। हाँ जी। चल। अब बात का करथन? लड़की देखे बर भेज देथन। चल। चल। बेटा किशन। किशन। हाँ माँ। बेटा, आज तोला अतना बड़ी खुशी की खबरी बताने के बाद तैं खुश के मारे झूम उठबे बेटा। सच माँ? सच हाँ, हाँ, में बेटा। हाँ, बाबूजी। अरे तोला अइसे खुशी की बात बताहूं बेटा कि तैं झूम जाबे खुशी में गा। ए माँ, का बात हे? जल्दी बता ना माँ। बाबूजी, जल्दी बता ना बाबूजी। अरे बेटा सुनत हस, हमन ना तोर माँ सन फैसला करे हन बेटा कि ये साल तोर धूमधाम से शादी करबो। का बोले बाबूजी? नहीं बाबूजी, नहीं। मैं शादी नहीं कर सकूं बाबूजी। ये का कहत हस बेटा? काबर कि, अरे अभी अभी तो मोर पढ़ाई खतम होय बाबूजी। मैं अपन पैर में खड़ा होना चाहत हूँ, कुछ बनना चाहत हूँ अउ शादी करके अपन लाइफ बर्बाद करूँ? नहीं बाबूजी, मैं शादी नहीं कर सकूं बाबूजी। अरे बेटा, तैं गलत सोचत हस। अरे हर माँ बाप चाहथे कि अपन बेटी बेटा के शादी हो। अरे चार समाज ला निमंत्रण दे के दो बीजा चाउर टिके, अरे सुघर आशीर्वाद दे, नवा जीवन बिताए। तैं कथे कि शादी नहीं हो। मैं बोलेंव ना बाबूजी, मैं शादी नहीं करूं, मतलब नहीं करूं बाबूजी। ये का कहत हस किशन तैं? तोला तो शादी करना पड़ही बेटा। हे भगवान, ए मन ला मैं कइसे समझाऊं, कइसे बताऊं कि कोई लड़की ला मैं प्यार करथों कहिके। अरे वो तरफ मैं गुंजा ला वादा करे हों कि मैं तोर संग जिंदगी बिताहूं कहिके। ये तरफ मोर बाबूजी माँ मोर बर लड़की देखे आवे। अगर मैं शादी कर लूं तो वो गुंजा के का होही? अरे वो पगली तो मर जाही। नहीं, आज मोला हिम्मत करके बाबूजी माँ ला बताना चाहिए। अगर नहीं बताहूं तो मोर जिंदगी के सवाल हे। माँ। हाँ बेटा। बाबूजी। हाँ बेटा। मैं शादी काबर नहीं करों कहत हस, जानथस बाबूजी? काबर किशन? बेटा किशन? ऐसे का काम हे? काबर कि मैं कोई लड़की ला प्यार करता हूँ। किशन। ये का कहत हस किशन तैं? हाँ माँ, ए माँ, तोर बात तो बाबूजी मानथे माँ। जा ना माँ, बाबूजी ला मना ले ना माँ, मैं तोर हाथ जोड़त हूँ माँ। देख किशन, मैं तोर हर जिद ला पूरा करे हूँ बेटा। अउ तैं आज माँ बाबूजी के फैसला ला तैं इनकार करत हस। नहीं किशन, मैं जाके तोर बाबूजी ला कुछ नहीं बोलूँ। बाबूजी, मैं शादी करहूँ ना, तो वही लड़की से शादी करहूँ बाबूजी। अरे पगला गे हस। अरे माँ बाप के जरा से भी ख्याल नहीं आइस। अरे पल भर लड़की के खातिर तैं माँ बाप के प्यार ला भुला गे। अरे मैं कतना उम्मीद रखे रहेंव बेटा कि मोर बेटा बाहर पढ़त हे, अरे पढ़ लिख के आही तो कम से कम गांव में मोर नाम ला जगाही, मोर माँ बाप के इज्जत ला रखही, नाम ला रखही। लेकिन मोर इज्जत के जगाए के छोड़, तैं मोला बेइज्जत करे बर तुले हस बेटा। ठीक हे बाबूजी, तुमन अपन जिद में हो ना, तो जिद में अड़े रहो। अगर शादी के नाम अउ दोबारा लुहू ना बाबूजी, ए घर ला मैं छोड़ के चले जाहूँ, चले जाहूँ का? अभी अउ इसी वक्त ए घर ला छोड़ के मैं जात हूँ बाबूजी। किशन! ये का करत हो जी आप मन? ये जवान बेटा हे, अगर आप मन ऐसे जिद में अड़े रहू अउ कुछ हो जाही तो काकर जाही? अरे जिद कथस? हमर मन के जाही जी। अरे ऐसे लइका, ऐसे बेटा जनम करे से तो लइकच मत होते। किशन बेटा, बेटा तैं चले जाबे, ये सारी धन दौलत ला कोन संभालही बेटा? हाँ बेटा, एक बात सुन। काय माँ? जतना जमीन के पट्टा ला ना बेटा, हाँ। मैं अलमारी में रख दे हूँ। अउ जतना मोर सोना चांदी रहिस हे ना, वो भी ला मैं अलमारी में रख दे हूँ बेटा। अउ जो तैं 2.5 लाख रुपया लाके मोला दे रहे ना, वो भी ला मैं अलमारी में रख दे हूँ किशन। अउ किशन, अलमारी के चाबी खूंटी में टंगा हे किशन। तोर घर, तोर धन दौलत, तोला मुबारक हो किशन। अउ जहाँ तोर बाबूजी के इज्जत नहीं रहय, उहाँ मैं रह के का करहूँ किशन? अउ सुन किशन, एक बात अउ हे, हमन जाए बर तो जात हन किशन, पर तोर नाम लेके ना किशन, हमन जहर खा के मर जाबो किशन, मर जाबो। एक छोटी सी भूल के खातिर अतना बड़ा सजा मत दो। अरे तुमन चले जाहू अउ कुछ हो जाहू तो मैं तो अनाथ हो जाहूँ। ए माँ, वापस आ जा माँ, मैं शादी करहूँ माँ। बाबूजी, मैं शादी करहूँ बाबूजी। किशन। मैं शादी करहूँ बाबू। सुन बेटा। हाँ माँ। जो लड़की ला तोर बाबूजी अउ मैं पसंद करे हन ना, हाँ माँ। वो लड़की ला तोला आज ही जाए बर देखना पड़ही। ठीक हे माँ। एक नजर देख ले बेटा वो लड़की ला। अब अगर वो लड़की ला तोला पसंद नहीं आथे, तो तैं जो लड़की ला बोलबे, वो लड़की ला मैं शादी करे बर राजी हूँ। हाँ बेटा किशन, तोर माँ सही कहाथे। अरे जोन लड़की ला मैं देखे हूँ ना, बहुत सुंदर हे बेटा। वो लड़की ला कम से कम एक नजर देख के आ जा बेटा, ताकि मोरो मान बच जाही, घर के इज्जत बच जाही बेटा। अउ अगर तोला वो लड़की पसंद नहीं आथे किशन बेटा, हाँ। तो जोन लड़की ल तैं बोलबे, तोर बाप शादी करे बर तैयार हे किशन। ठीक हे बाबू। जा बेटा, लड़की देखे के जा। संजय। सुन बेटा। हाँ माँ। जाते जाते अपन छोटे भाई ला साथ में ले जाबे किशन। ठीक हे माँ। जा बेटा। चल वो खेत डहा जाबो। जा। संजय। गुंजा, मोला माफ कर देबे गुंजा। I am sorry गुंजा। मैं तोर से वादा करे रहेंव गुंजा कि तोर से शादी करहूँ, जिंदगी बिताहूँ कहिके। लेकिन आज मोर बाबूजी गांव के सरपंच हे, आज ओकर बात ला मैं नहीं मानहूँ तो ये गांव वाला का मानही? बचपन से मोर माँ बाप एक सपना देखे रहिसे कि मोर बेटा बड़े होही, मोर बात ला मानही, मोर नाम ला जगाही कहिके। पूरा सारा ओकर कमाई ला मोर पढ़ाई लिखाई में खर्चा कर दिस। एक अच्छा बाप के फर्ज ला निभाइसे। पारी तो मोर हे ना गुंजा, मैं भी अच्छा बेटा बन के दिखाना चाहत हूँ गुंजा। तेकरे सेती मैं तोला आज से बोलना चाहत हूँ गुंजा, मोला माफ कर देबे गुंजा, मोला माफ कर देबे गुंजा। कहना दिल टूटे के कोनो हिम्मत नहीं हे तोला भूले के। पगली, कइसे भुलाहूँ? होवे ना आवाज हो, फिर कैसे सुनही ये जमाना। सुर नइये, गीत नइये, मुक्का होगे साज हो, मन पगला रोवत हे दीवाना। जग मया मा नइये हो, जग मया मा नइये मोरो ठिकाना। अब पिए ला पड़ही, अब पिए ला पड़ही पिरितिया के पीर ला। मोर मयारू नइये मोर तकदीर मा। मया लिखे नइये हाथ के लकीर मा। मया लिखे नइये हाथ के लकीर मा। मोर मयारू नइये मोर तकदीर मा। मोर मयारू नइये मोर तकदीर मा। मोर मयारू नइये मोर तकदीर मा। हे! क्या बात है घासीराम। कैसे जी, बता जी छोटे। पी खा के नाली पड़े रहने वाला, एकदम ब्लैक स्पोर्ट जूता, या, कैसे black jeans, T shirt black, पूरा मैचिंग के साथ में चिकन चाकन। बात ऐसे रहिसे ना। अच्छा। जिस समय में दारू मन में पियत रहेंव फुल में, हाँ। अब जो दिन तोर भौजी कसम खाए हों ना, अरे। तो वो दिन तो छोड़ दे हों जी, तब तो मस्त हों, स्टैंडर्ड। ये बात ला का, संपत्ति सिरई तब चेतही तन के आँखी आगू तनई से। अब कैसे करबे, सब खेत खार तो बिक्री हो गई। वो बिचारी कतका सताए हस ते ह, लेकिन सात भांवर के बड़े बिहाता हे कहिके तोर कर रुक गे। अउ ये दुनिया ला बतात हे कि जेकर घर में शराबी हो जाथे ना, वो कतको दौलतमंद रहे, ओकर घर में कभी लक्ष्मी के वास नहीं होय, न शांति नहीं मिले। अउ भले गरीब आदमी एक टाइम के रोटी कम खाए अउ नशा मुक्त परिवार हे ना, ओकर घर में ना शांति अउ स्वर्ग के वास होथे। चल, जतका दिन के बचिस ते जिंदगी ले पछता के अब बढ़िया जिंदगी जी ले। अउ भले तोर औलाद नहीं अतका होई, लेकिन तोर बहिनी गुंजा तोर बेटी के बरोबर हे। अउ अब सज्ञान हो गे हे, कोई तरफ ले सगा आथे ना तो ओकर हाथ ला पीला कर ले, गंगा नहा ले। ठीक है जी, ठीक है। ये वो सुनत हस का? का हे? मैं आज बहुत खुश हूँ। अच्छा। त? ऐसे कौन से खुशी आवे थे, वहाँ बहुत खुश सब हो गया था। अरे, ते भी खुशी के मारे पागल हो जावे। अच्छा, हाँ। बतावा तो भला का खुशी है? आज ना, हाँ। हमारे यहाँ मेहमान आने वाला है। मेहमान? हाँ। आई, त का जाति बर आवत हवे जी? वो हमर गुंजा नोनी हाबे ना। हाँ। ओला देखे बर आत हे। ए दे जी। हाँ। अब गुंजा ला ना छोटे से लेकर के आज बड़े कर डरे हवय। करे तो हन। अब शादी करे के उम्र हो गई हवय। हाँ। अब बेटी जात ला कतना दिन तक घर में रखे रहिबो? बात तो सही कहा था। है ना? हाँ। ठीक बात है जी, आवन दे घर मा, तब तक मैं घर द्वार की साफ सफाई कर देवत हूँ और सुंदर नाश्ता वास्ता बना के रखा था। ठीक है जी, ठीक है। हाँ। जिंदगी की राहों में गम जो गम के मेले, जिंदगी की राहों में गम जो गम के मेले, भीड़ है कयामत की, भीड़ है कयामत की, और हम अकेले, और हम अकेले हैं, और हम अकेले हैं। जिंदगी की राहों में गम जो गम के मेले। भैया, ए भैया। हाँ जी। अरे अपन का हालत बना के रखे भैया? अरे 2 दिन से खाना पीना भी छोड़ दे हस, तोरे हालत मोर से देखे नहीं जात हे भैया। अरे यार, ते सब कुछ ला जानत हस, फिर भी पूछत हस। ते जानत हस कि मैं गुंजा ल प्यार करत हूँ, ओकरे से शादी करहूँ कहत रहे हूँ। अउ आज देखे, बाबूजी माँ मोर बर लड़की देख डारे हव। अरे जोन लड़की ल मैं देखे नहीं हूँ, जानत नहीं हूँ, वो लड़की ले कैसे शादी करों, ओकर साथ में कैसे जिंदगी बिताओं? लेकिन भैया, एकर सिवाय हमर पास दूसरा रास्ता भी तो नहीं भैया। अरे भाई, अरे ते हर कोई के मुसीबत ला ते हा हल करथस, आज अपन बड़े भाई के मुसीबत ला हल नहीं करस यार। कैसे कर? अरे हाँ भैया। हाँ? अरे ते मोला बतात रहे ना, बाबूजी का बोले हावे? अरे हाँ, बाबूजी माँ बोले हे। हाँ। अरे किशन, तोर बर लड़की देखे हवन। हाँ। वो लड़की ल देखे बर जा। हाँ। अगर लड़की पसंद आ जाही, हाँ। त शादी कर देबो। हाँ। अब पसंद नहीं आही, हाँ। त ते जोन लड़की ला कबे, वो लड़की के साथ तोर शादी कर देबो। मतलब समझे? अरे तोर रास्ता क्लियर हे। अरे थोड़ा हाँ यार। सोच के देख दिमाग से थोड़ा। अरे जो लड़की ले मैं शादी नहीं करों, हाँ। वो लड़की ल देखूं काबर मैं? काबर देखबे? अब तो मैं डिसाइड कर डारे हूँ यार। कैसे? अरे वो लड़की ला तो मैं बिना देखे ना रिजेक्ट कर देंव। बिना देखे रिजेक्ट? हाँ यार। तेकर ले एक काम करथों। कैसे? जेन लड़की ल ते रिजेक्ट करत हस ना, हाँ जी। ओला मैं सिलेक्ट करत हूँ। हाँ? कैसे रही आइडिया? ते सिलेक्ट करबे? कैसे? मतलब ते शादी होबे? काबर? मैं नहीं हो सकों का? मोर उमर नहीं होए हे? नहीं, ऐसे हो सकथस। त फिर? अगर ते वो लड़की शादी हो जाबे, हाँ। त हमर तीनों झन के काम बन जाही। तीनों झन के? हाँ। कैसे? अरे बाबूजी ला बहू चाहिए। अउ मोला डौकी। अउ मोला छुटकारा। या! देखे? अरे यार, ते कहाँ से दिमाग लाथस जी? अरे सब वो इंटरनेट के जमाना है बाबू। त सुन ना, हाँ। ते शादी होबे ना? मरत हों यार मैं तो। या। यार कब के अरे, अगर ते शादी हो जाबे, हाँ। तो बाबूजी के वादा भी पूरा हो जाही। कैसे? अरे। अरे तोर बीबी होय चाहे मोर बीबी होय। बाबूजी ला बहू तो चाहिए। घर में एक झन बहू चाहिए। Just, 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 chill, chill, ओके, ठीक है। त ते शादी होबे ना? हाँ, अरे भैया, ते आज से वो लड़की तोरे। आज से? हाँ। अभी से? अभी से? हाँ। ठीक है यार, अभी से वो लड़की तोरे। और देख, ओला नजर उठा के मत देखबे। मैं पलट के नहीं देखों यार। वो तोला कुरा ससुर कही। हाँ, चल, वादा। चल, चल, चल। लेकिन एक बात है। कैसे? अब्बड़ धुरिया ले आए हन सगा। आए हन। एकदम प्यार से आवाज लगा, हाँ। ताकि हमन ला हाँ। प्यार से आदत संस्कार के साथ घर में बैठारे। अब ये मोला सिखाथे संस्कार के बारे। अरे माँ बाबूजी के जो संस्कार हमर अंदर है तो भुला गे? कैसे भुलाबो जी? अरे बड़े ला बड़े सही, छोटे ला छोटे सही मानना है। अरे मैं जानत हों ते समझदार हस। समझदार तो का, संस्कारी हों। देख मोर अंदर तो संस्कार कूट कूट के भरे है। मोला कहाथे प्यार से आवाज, दरवाजा बंद है रे भैया। अब मोला प्यार से आवाज लगा किहिसे। अबे कुत्ता! किती, किती जाबे, किती? किती जाहूं? हाँ। साला ते एती मार खाबे तो एती नहीं जाहूं मैं। या। साले जाकर घर सगा है यार। ओला कुत्ता कहाथस, त गेड़ा धर के मारे बर नहीं निकले। हे भगवान। मैं नहीं रहा भैया, मैं ए! डरपोक नंगा तर के। तोला मोर रहत ले का के टेंशन? तोर रहत ले? ए, मोला देखही त थर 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 कांपही। कोन हरे, कोन ह? अरे वो घर गोसिया हा। तोला देख के? हाँ। मोला डाउट लागत हे यार। काय डाउट लागत हे? तोर साइज ला देख के। मोर साइज ला देख काला? तोर हाइट ला देख के। हाइट ला? हाँ? अरे भैया, हाइट वाइट से कुछ नहीं होता। कैसे? वो होना चाहिए, वो। का रे? जिगर। अरे वो कथे यार, नानकुन मिर्चा चुरचुर रथे कथे। हाँ, ते देखत रह खड़े होके तमाशा ला बस। देख भाई, संभालबे ते। अरे ते देखत तो रह। मोला गारी झगड़ा से डर लागथे। देखत रह ते अभी। ओए! दरवाजा खोल साले। देख, तेरे दरवाजे पे जेसीबी खड़ा है। दरवाजा खोल, नहीं तो उखाड़ दूंगा, पुदक दूंगा, फेंक दूंगा। फेर झगड़ा वाला बात। काय? काला उखाड़ देबे, पुदक देबे, फेंक देबे? चौखट ला। अरे दरवाजा नहीं खोलही तो। हाँ। अरे माँ का दूध पिया है तो साले बाहर आ। अउ छेरी बोकरा का पिया होगा ना, साले खुसरे रहा। निकल साले निकल। अरे निकल रे। कोन हे आवाज लगात हे का तुम? गोदरा जी, हमर दरवाजा अलकरहा हे। निकल। साला गंदा। ते तो कहत रहे रे, मोला देख के थर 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 कांपही कहिके। अभी काबर भागत हवे? भैया, हाँ? मैं ओला इसने होही कहत रहे, इसने। कोन ला? ओला। एकदम पतला होही। वो तो बिजरा गोल आय रे भैया। तो किसे करबे अब? मैं नहीं बोलूँ। ए! मार खवाबे का मोला? मोला मारही माँ कसम। ए बाबू सुन, काकरो नाम ला ना कलेक्टर, गांव में कलेक्टर रख देथे, हाँ। तो कलेक्टर नहीं बन जाए। हाँ। अउ तोर नाम ला जेसीबी राखिन हे तो ताकतवर नहीं बन जास। एकदम ताकत, चल निपट ना। ए, मारही, मारही, मारही। अउ नहीं जाबे तो मैं मारहूँ। ए, चल उठ, चल उठ। हट ना बे। ए, कोन हस बे? हैं? अउ कहाँ से आए हस? साले के डर के मारे आवाज नहीं निकलत हे। माली भाटा बोल बे। माली भाटा। या, या। काबर रोथस? ते मारबे रे। तोला का मारहूँ मैं, हाँ? तोला कुत्ता के। हैं? अरे, ये सगा मन तो माली भाटा से आए हैं। माली भाटा से? हाँ जी। ओडिशा? हाँ, जिला नवापारा, ओडिशा। हाँ, हाँ, हाँ। साराबंग पंचायत। जानत हँव, जानत हँव। हेतराम सबर। जानत हँव। छन्नू सबर। जानत हँव। अउ घासी पैनका। बहुत जानत हँव। तीनों भाई हैं। अइसे का? हाँ। हाँ, हाँ। हाँ। त लड़का हे? नी लकड़ा हे। नी लकड़ा हे। लड़का हे का कथों जी? नी लकड़ा हे, धो के आहूँ। अरे मोर भैया, लड़का हे का कथों? हैं? लड़का, लड़का। त नी तो लकड़ा हे। अरे वो दूल्हा छोकरा आहे का बोलत हँव? अच्छा, हाँ, दूल्हा डौका। हाँ? हमर बइहा। बइहा नहीं जी, भैया। हाँ, भैया आए हे। कहाँ हे? बहिर बैठे हे। ए! मैं कहाँ बहिर बैठे हँव? अरे बहिर में बैठे हे। ओह। नहीं तोला हागू करत हे कहाथे। त बला ना जी, अंदर दा बला। बलात हँव ना। हाँ। अतु, आ, आ। अतु, आ। अतु तू, आ। अतु, कोन? ते। बे! मैं कुकुर हँव। मैं तोला काबर कहूँ जी कुकुर? तू, तू किसे कहाथस बे? अरे यार, उतना टाइम हेला इंग्लिश में कम इन आ कहे तो मोला कमीना कहाथस। अभी तोला हिंदी में बलात हँव। कइसे? आ तू। आ तू कहाथस। तोर चालाकी जानत, चल ना घर में ठोंकहूँ। खिलाओ मैं, हाँ, ठोंकबे। नमस्ते भैया। नमस्ते, नमस्ते। अरे, ये सगा मन ला का में बैठारों कथों, कुछु नहीं दिखत हे। अरे, एक ठो तो कुर्सी हाबे, एम बैठारथों सगा मन ला। बैठो सगा मन, बैठो, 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 बैठो। एक ठो हे? हाँ सगा, एक ठो हे। पीढ़ा नहीं, पीढ़ा? ओहो नहीं हे सगा। चटई? ओहो तो नहीं हे। खातू बोरी? वाह, खेत नहीं हे तो खातू बोरी कहाँ रही जी? ए भगवान, कहाँ ले का भिखारी का संगत होगे रे। अब भुइयां में बैठना पड़ जाही। का हो रे बे? ते लड़की देखे आय हस कि भीख मांगे आय हस? मैं सरपंच के बेटा हँव रे, मैं काबर भीख मांगहूँ रे? मैं लड़की देखे बर आय हँव। त इसने बैठबे तो लड़की दिही भोकवा। त कइसे बैठों रे? बने बैठे हँव। अरे लगना चाहिए कोई अमीर आदमी बैठे हे, बड़े बाप के औलाद। ओहो, उसने कहाथस। कोई स्टाइल के साथ, पूरा डिजाइन के साथ। उसने नहीं बताथे बे। फोटो खिंचाथस पासपोर्ट साइज। त कइसे बैठों? अरे कोई अमीर आदमी मन कइसे बैठे हे, पूरा कोई अगला दूसरा पोज स्टाइल में। स्टाइल में? हाँ, पोज, पोज। उसने नहीं कहते यार। ओती कोन ला देखथस? तोर डेढ़ सास आहे नाचा देखे। कहूँ नहीं बनिस। अरे कइसे समझावें एला? अरे ओ गर्व के साथ, घमंड के साथ। घमंड के साथ? हाँ, हाँ, हाँ। अबे, इला पहिली नहीं बताथे। घमंड के साथ बैठ कहिके, त इसने बैठे रथँव। रावण बने हस, रावण बने हस। त कइसे बैठों? त कइसे बैठों? साले जइसे बैठे ल पसंद नहीं करस त। अरे, बेइज्जती करवावत हे यार, हैं? छत्तीसगढ़ में पूरा। ते तो अइसे बैठे जानो मानो, एको ठो म पसिया हे का दई। ते मोर भारी इंसल्ट करथस जी। इंसल्ट नहीं करबे। कट के पैसा। देख भाई, हाँ? मोला बैठे बर नहीं आय। हाँ? तोला बैठे बर आथे ना, चल बैठ के देखा। ये चार स्टेप होथे। अच्छा। नंबर 1 एदे टिपकुला में। हाँ। ओकर बाद ए लाल भाई। हाँ। ओकर बाद ए दे। हाँ। अउ ए दे। ए हा तो एकदम सीधा हे। सीधा हे। त का हे? मेन पॉइंट बाँचे हे अभी। का मेन पॉइंट रे? ए दे। वो पाँव ला हलाना हे? हाँ। काबर? अमीर आदमी के पहचान हे। ओहो, बड़े बड़े ऑफिसर मन, साहब मन हा, हाँ। सोफा सेट में बैठ के पैर में पैर लाद के अइसे हलत हे। हाँ। अरे हमरो घर तो सरपंच हरे। हाँ। बड़े बड़े आदमी मन आथे। अच्छा। मैं देखे हँव। या। चल, बैठहूँ मैं। Okay, you can. इसने नहीं जानहूँ रे। Yes, yes. सीधा ला। You can. इसने बैठना हे। I know, I know. अइसने करना हे। ओके। ओकर बाद ए ले। या, या, या। हो तो गे। हो तो गे। अब मेन पॉइंट ला कोन करही? काला रे? या। पैर ला कोन हलाही जी? त एला हलाना जरूरी हे। अरे भैया, अमीर आदमी के पहचान हे जी। अच्छा, इसने हलाहूँ। हाँ। सुन ना। हाँ। त एला कतका जान ले हलाहूँ रे? निकलत ले। का के बे? लड़की के निकलत ले या। हाँ। पानी धर के निकलिस। हाँ। मतलब तोर पैर हलाना बंद। अरे यार, वो लड़की ले ते शादी होबे। हाँ। त मैं काबर हलाहूँ? रहन दे, तोला आदत नहीं हे। कहाँ जी सगा? हाँ जी। आ तो। बता। कहाँ तोर बहिनी कहाँ हे? वाह, वाह। अरे घर में हवे जी। हैं? अंदर में हवे। In the house? हाँ। ओके। का होगे? आ तो। कैसे? वो तोर बहिनी हे। हैं? हमर घर के हो? तोहर घर के देवता। वाह। अरे मोर बाई हे जी, हाँ। अच्छा, बाई हे? हाँ। घर में झाड़ू पोछा करथे। कैसे समझाऊं कथों? हाँ। अरे मोर वाइफ हे जी। वाइफ? हाँ। काला कथे जी? ले, वहू ल तो नहीं समझत हस। अरे मोर पत्नी हे, पत्नी। अच्छा, पटनी हे, पटनी हे। हाँ। सामान रखत हो। ए, का में सामान रखबे? पटनी में। ओड़िया समझथस? अरे, साफ साफ कह ना, डौकी हे के ये। हाँ, उसने। त अपन के लिए केहे बर लाज लागथे। वाह। अउ दूसरा के लिए कहि देबे। हैं? देख ना। ले बला नोनी ला। हाँ, नोनी। हे। छाटपीट, छाटपीट। का तोला मिर्गी भी मारत हे बे? मिर्गी हे? का छटपटात हे बे? डांस करत हों। ये कोनो डांस हे? हाँ, डांस हे। का डांस हे रे? ए खोजरी डांस। हाँ। आ ये हुदरो कोचको, हुदरो कोचको। आ ये हा, ये तरिया डांस। साले, ये डांस ला करबे, मार खाबे। मार खाहूं? अभी बमनी में फर्स्ट प्राइज आने हों दसरहा में। अच्छा। बात करत हे। सुनत हस गुंजा? हाँ। हमर यहाँ ना माली भाटा से मेहमान आए हवे या तोला देखे ला। लेकिन एक बात हे गुंजा, हाँ। आज मैं बहुत खुश हवों, बहुत खुश हवों। लेकिन खुशी के मारे ना मैं मेहमान ला पानी भी दे नहीं पाए हूँ गुंजा। एक काम कर नोनी, ए दे पानी पकड़ ले, आ जा, पानी दे के आ जाबे, हाँ? हाँ। पर तो मैं किशन ला प्यार करथों, अउ देख ना, किशन ह मोला कॉल या एसएमएस भी नहीं कर सकिस। कतना दिन ले होगे ना, शायद वो मोला टाइम पास करत रहिस होही, ओकर सेती मोर प्यार के कदर भी नहीं करिस। जब वो मोर प्यार के कदर नहीं करत हे, तो मैं काबर करूं? मोर भैया भाभी जेकर से शादी करे बर कही, मैं ओकर से करे बर पूरा तैयार हवों। ये आकाशवाणी का रायपुर केंद्र है। चल, मैं भाभी कहिसे पानी दे के आ जाबे, मैं पानी दे के आ जात हूँ। मुख्य समाचार समाप्त। अरे यार, मोला ऐसे लगिस कि मोर गुंजा मोर आसपास में हवे, मोर सामने से गुजरे अइसे लगत हे। लेकिन नहीं यार, ये मोर भरम हे। मैं गुंजा ल प्यार करथों ना, कोई भी लड़की ल मैं देखथों तो मोला गुंजा जैसे लगथे। अरे मोर गुंजा तो शहर में रथे, ये गांव में थोड़ी रही। लेकिन ये लड़की मोला पसंद कर डारही, तब एकर मोर शादी हो जाही। अब एकर मोर शादी होही, तब वो तरफ मोर गुंजा मोर इंतजार करत करत ओकर जिंदगी बर्बाद हो जाही। नहीं, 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 ये लड़की ल बोल देथों कि लड़की मोला पसंद झन करे, ताकि शादी ह कैंसिल हो जाए। ए जी। हाँ। एक बात बोलों का? हाँ। देखो, आप मन सुंदर हो, खूबसूरत हो, आप मन के रंग रूप में कोई कमी नहीं है, लेकिन मैं मजबूर हूँ। काबर? काबर कि मैं एक लड़की ल प्यार करत हूँ अउ ओकरे से शादी करना चाहत हूँ। अगर आज तुमन मोला पसंद कर डारहू त तोर मोर शादी हो जाही। अब तोर मोर शादी होही ना, त वो जोन लड़की ल मैं प्यार करत हूँ ओकर जिंदगी बर्बाद हो जाही। ओकर से अच्छा अपन भैया ल जाके बोलो ना कि लड़का मोर लायक नहीं है, एला पसंद नहीं करत हूँ, एकर से शादी नहीं करूँ। बस अतनाच बोल दो ना, तो ये एहसान ला जिंदगी भर नहीं भुलाऊं। प्लीज। ये आवाज तो जाने पहचाने लगथे, जैसे कि मोर किशन। पर नहीं, वो तो मोर प्यार के कदर भी नहीं करे, अउ का मोला देखे बर आही। चल, फिर भी नाम ला पूछ लेथों। सुना तो गा। हाँ? आप मन के नाम का हे? मोर नाम? हाँ। किशन। किशन? हाँ। किशन। Oh my God, oh my God, oh my God. ए घनश्याम। काय? अरे मैं तो सोचे नहीं रहेंव घनश्याम। काला? कि मैं तोला देखे बर आत हंव अउ तोला देख के ना आज मैं बहुत खुश हो गेंव घनश्याम। हाँ जी, जेन अपन प्यार ला देखथे ना जी, हाँ। ओला बहुत खुश लागथे जी। सच? हाँ। तैं भी खुश हस? काबर खुश नहीं हों जी? एक बात पूछों गुंजा? पूछ ना जी। का तैं भी मोर से शादी करबे ना? हाँ जी। सच? हाँ। त जा, अपन भैया ला बोल दे कि लड़का पसंद कर डारे हंव। अब मैं भी अपन बाबूजी मन ला बोल देत हंव। ठीक है जी। तब तक के लिए बाय। ए। हाँ। अउ दुल्हन बन के रहिबे, मैं बराती लेके आत हंव। ठीक है जी, मैं जात हंव, साथ में तोला ले जाहूं। हाँ। बाय। हमर जेसबी कोदहा भाग गे रे। ए टूरा, कहाँ भागे भाई? मैं नहीं खाऊं, मैं नहीं खाऊं। कौन नहीं खाए? मैं नहीं खाऊं। नहीं कुदकुदा ना। इधर ही मिर्चा रे, हाँ। हाँ, ले एक ठा बरा दे, बरा। पूड़ी, पूड़ी नहीं खाऊं रे। झाड़ा होथे, मैं नहीं खाऊं। कोन मंदहा हे कि कोन हे रे? एक कन चुमा दे। I love you, darling. ले। ए टूरा ले, एक गली ले, ओ गली खोजत हंव, अउ एकरा सुते हंव, सपना आथे हे। वाह, साले बरा खाए हे, का काला खाए हे, गैस छोड़त। I love you, darling. एक कन पोटारा देना। कोई नहीं देखा रे, लेना। अच्छा। मैं नहीं खाऊं रे, मैं नहीं खाऊं। छी रे, तोर मुंह बस्सात हे रे। साले कुकुर माकर के मुंह ला चुम्बे तो नहीं बस्साही रे। I love you, darling. I love you, darling. अच्छा। ये! काय रे, पूड़ी खाबे? छट्ठी घर में बरा खाए तोर मन नहीं माड़िस, पूड़ी खाए तो नहीं माड़िस। काय करत रहे? अरे पूड़ी अउ बरा ल छोड़ रे बाबू, चल मोर साथ में। आज तोर बड़े भैया बहुत खुश हे रे। ए, का खाबे, का पीबे, का खरीदबे, का जो भी लेबे ना, हाँ। आज मैं तोर बर ले दूं रे। आज मैं बहुत खुश हंव रे, जैसे बहुत खुश हंव। ते हाँ। मोला खवाबे? हाँ जी। हाँ! ते काय खाबे, काय पीबे, कितना पैसा लेबे बोल, पूरा बमनी खरीद दूंगा। आज तोर ले ज्यादा मैं खुश हंव भैया। शक्तिमान। रुक, रुक, का मिल गे रे? मिले नहीं हे, मिलने वाला हे। मिलने वाला हे? हाँ। आधा महूं ल दे दे। नहीं, नहीं, नहीं दे। खिया जाही। हाँ। का मिलने वाला हे रे? डौकी। ए, बस, ज्यादा खुशी मत हो। अरे, रास्ता में जात रथे कोनो हा, त काकरो पैसा कौड़ी, सोना चांदी, कुछ सामान हा गिर जाथे, हाँ। त कोनो ओला पाथे, हाँ। अउ सुते सुते डौकी नहीं मिले। या, ए भैया, सुते सुते, मैं करा सुते हंव। हाँ, त का? जेन लड़की ला देखे आ रहेंव ना, हाँ। मोर सपना में आ गे। या, वो लड़की हा? हाँ। अच्छा। अउ देख ना, अउ ना, ओकर सन मोर एहे हो गे। का हो गे रे? ओ, शादी। बिहाव भी हो गे? हाँ। सपनाच में? हाँ, जिनगी नागरा, जिनगी जिनगा, अच्छा। लाला गुचुकी। अउ सुन तो। हाँ। अब मोर लोग लइका घलो हो गे। के झन रे? 12 झन। 12 झन? तोर माइक तो किसे हो गे रे? 12 ठन। हेलो, देख ना, 12 झन लोग लइका हो गे हे। हाँ। अउ एक झन मोर चड्डा ला खींचत हे। कोन हा? लइका हा। या। हाँ। अउ एक झन नाक ला हुदरत हे। हाँ। एक झन रट रट चिमकत हे। अच्छा। अउ एक झन ह ना खांद में चघे, एक झन कनिहा में, एक झन पीठ में, एक झन ओकर माँ के मुड़ में, खांद में, पीठ में, एक झन ओकर माँ के धर के झूलत हे। ओकर माँ के ला धर के झूलत हे? हाथ ला, हाथ ला। हाँ। अउ ना एक झन ओकर माँ के एक झन अउ पेट में अउ हे। हाँ। 13 नंबर। अपन अपन शक्ति तो। रुक, रुक, रुक। इकरा ते के घंटा सुते? 1 घंटा। कतका सपना आय? 1 घंटा। 1 घंटा के सपना में हाँ। तोर बिहाव हो गे। त नी होही। 12 झन लोग लइका हो गे। हो तो गे। 13 के नंबर हे। अपन अपन शक्ति तो। अउ कोनो रात भर सपना आय रथे त? ये बाबा। लइका के लाइन लग जा रथिस ना, बने करे जगह दे तो आंगनबाड़ी में अंडा नी पुरतिस। गांव में कॉलोनी घर नी पुरतिस। बब्बा, बने करे। अब मोर का खुशी हे जानथस? तोर काय खुशी भैया? अरे जो लड़की ला मैं देखे बर आय रहेंव रे जेएसपी। हाँ। वो लड़की ला तो मैं देखते सार। मैं समझ गेंव। ओला ते देखते सार पसंद नी करे के मोर खातिर। Thank you भैया, thank you. अरे वो लड़की ला मैं पसंद कर डारेंव। का हो गे रे? ए जेएसपी, ए जेएसपी, ए सांस ले रे, सांस ले रे। ए आँखी नी मूंद रे, आँखी मूंद, झन मूंद रे, आँखी नी मूंद रे। ए पानी पी, पानी पी, पानी, पानी, पानी पी। ए, एकर मुंह टेड़गा हो गे, कइसे करों भगवान? हाय। कइसे लागिस रे? कोनी हंसिया में मारे कस लागिस। हाँ यार, काकरो दिल ह टूट जथे ना, त छाती ल हंसिया मारे कस लागथे। अब तोरो दिल टूट गे यार, मोर सेती। अउ सबके कारण ते हरस। तोला बार बार बोलों कि लड़की ल मैं शादी हों, जाए झपई होय, एक बार भी मोर बारे में नी सोचे। धोखेबाज, गद्दार, बेवफा सनम, ते भई नी होस। त का हों रे? साढ़ू हस। अरे, वो लड़की कोन हे जानथस? कोन हे? गुंजन। प्लेटफार्म वाली? हाँ। हाँ, तब तो कहाथों रे बइहा। कइसे कहाथस? बागबाहरा के चंडी में बोकरा बदे हों, कइसे नी लहाथे रे कहाथों। त बोकरा काबर बदे हस रे? वो लड़की सन शादी हो जाही कहिके ले बोकरा बदे रहे हों। या। लेकिन भैया, एक बात साबित हो गे। का बात हे? अगर काकरो प्यार सच्चा रथे ना, हाँ। दुनिया के कोई ताकत नी रोक सके। हाँ जी। तोर प्यार सच्चा रहिस कहिके आज गंजन मिल गे। अब मोर का हे, मैं तो मंदिर के घंटा हूँ। कइसे? जे आथे ते ठनन ठनन बजा के चल देथे। चिंता मत कर रे। कइसे? मैं हों ना। ते मोला शादी होबे? बे! मैं हों। अरे गुंजा के ना तीन झन बहिनी अउ हे। तीन झन? मोर सारी मन, तोर समधिन मन। तो तीन झन ला सकहूं का? अरे अभी बराती जाबो ना। हाँ। त लोकड़हिन मन के अमराय बर अही। हाँ। तहने एकाध झन ला रख लेबो। हाँ, एको झन ला पोस डारहूं भाई। सुन। हाँ, हाँ। गुंजा के ओकर भाई ले बोल दे। हाँ। लड़की पसंद कर डारेन। हाँ, हाँ, हाँ। मैं बाबूजी बोला। हाँ, हाँ। अउ सुन तो भैया। हाँ। ओ कपड़ा लत्ता ले डार रबे। हाँ। हाँ। बाबूजी हा। हाँ। चार बिंडल लाने हे रे। कपड़ा? हाँ, रायपुर पंडरी ले। हाँ। तोरो बर लाने हे। मोर बर का लाने हे? तोर बर दू जोड़ी जींस लाने हे। मैं जींस नी पहिरंव, गरमथे सरी। का पहिनबे रे? मोर बर हे आन देबे। का? घाघरा चोली। घाघरा चोली? हाँ। पहिनबे तो? त पहिरबो नहीं जी। अउ कुछु भुलाबे तो? अउ इहे आन देबे। अउ बरा। का? बरा। पागल हस का रे? का होगे? मोला कपड़ा दुकान में भेजत हे घाघरा चोली बर। हाँ। घाघरा चोली दुकान में, कपड़ा दुकान में बरा मिलही बे? होटल में नी मिले? पागल। पहिली तो भजिया खात रहे रे, कब ले बरा खात हस? अब बरा खात हूँ, वो भी भुलका वाला। कहाँ जी सगा? हाँ जी। एती आव। बता। आ तो तोर चेहरा ला कन देखा, आ ना। कइसे? ढुलुल। या, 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 या। कइसे करथस सगा? आ तो। बता ना जी। तोर बहिनी ला उसने सिखाय हे? का होगे? वो काबर हमर भैया ला पसंद करिस हो? वाह, वो तो अच्छा के बात हे जी सगा। अच्छा बात हे। ये हमर दिल टूट गे बाबू। हाँ? हाँ। कते कर हे तोर दिल ह? एदे कर हे मोर दिल ह। दिल कते कर रथे? ए कर रथे। त काबर पूछथस? अउ जले में नमक छिड़कथस? ते तो टूट गे कथस जी। ते कोई ला प्यार करे हस? नहीं। त काला जानबे? कइसे? अउ वइसे भी तोर साइज के हिसाब से तोला कोन प्यार करे? करथे बे। सुन ना। हाँ। लड़का लड़की ला पसंद कर डारिस। हाँ। लड़की लड़का ला पसंद कर डारिस। हाँ। तो ते काय करबे? कि मैं काय करहूँ? बात सही हे सगा। सही बात होथे कि हाँ। नहीं? हाँ। सुंदर से दूनों झन के शादी कर देसन। हाँ। सुंदर से कमाही खाही। हाँ। अउ अंडा बिने जाही। हाँ? सरपंच से कोई अंडा बिने जाही? त नी कमाही तो कांदा ला खाही। कांदा बीजा गे हो? हाँ, लाल कांदा खावे। मैं नहीं, नहीं। हाँ, मैं नहीं खाऊं। रहते। सुन ना, हाँ? मंगल के बरात लेके आहूं। ए! ए, सगा! का होगे? ये कैसे इकट्ठा मंगल के कथस यार? सुन जी, हमर घर टाइम नहीं, पैसा कौड़ी कमी नहीं। कैसे? चट मंगनी पट बिहा। बात तो सही है। ठीक है? हाँ। अभी धान मन बतर गे हे। हाँ। कोन सगा पहुना आही? बात तो सही कहाथस। ते सकबे कि नहीं, तेला बता। ए सगा। कैसे? मोर एक ठो समस्या हे जी। समस्या? हाँ। जो भी समस्या है, साफ साफ बता, मैं कोशिश करहूँ। ठीक है सगा। हाँ। सुन ना, हाँ। मैं पहले दारू पियत रहेंव ना। पहली ते दारू पियत रहे? हाँ, हाँ। अच्छा करत रहे। वाह, अच्छा करत रहे। अउ खेत खार अभी बेचा गे हे सगा। बढ़िया करे हा। बढ़िया करे खाली कथे सगा। हाँ, हाँ। सुन ना, हाँ। जेकर घर में जथों ना कमाए बा, हाँ। वो पैसा भी नहीं देथे जी। चाट। चाट खाली कथे। चाट। तो सुन ना, हाँ। एसो मैं शादी करे नहीं सकों कहाथों। मैं समझ गया हूँ। हाँ? तुहर घर गरीब हो। देखत तो हस जी। भिखारी हो। सुने तो हस। कंगाल हो। जानत तो हस जी। नंगा हो। ये अउ का बाघू दा बरथस जी? एक काम कर। बता। मोर तरफ से 50,000 ले जाबे। अरे? अब तो सकबे। 50,000 रुपये तो नहीं सकूं जी। चल ठीक है। ठीक है। चल। हाँ। सुन तो। बता। बरतिया मन ला कहीं के कमी नहीं होना चाहिए। वाह, 50,000 रुपया देबे, का कमी होही जी? फुल व्यवस्था करहूं। अउ मोर बा? जितने चुरे तितने खाबे। नहीं, नहीं, नहीं। कैसे? मोर बा अलग व्यवस्था करबे। तोर बा का अलग व्यवस्था? एक दर्जन अंडा आन देबे। हैं? हमका पूरा सादा वाला है। अंडा भी सादा रथे। ए दे सगा, ते कबे रमकलिया, कोचई, बरबटी। चुप बे! का होगे? साले बरात आएंगे, रमकलिया खाएंगे रे। का होही? बिछल बिछल जाए बा। वाह, तरिया तो हावे। एक काम कर। बता। मटर पनीर बनाबे। ठीक है सगा। ठीक है? हाँ। चल, चल, जोहार ले, चल, चल। ठीक है, जोहार ले। जोहार ले कथों जी। जोहार ले। पाँव परे नहीं जाना? नहीं जानो। भुला गे है? हाँ हो। ले चल, ठीक है। हाँ, हाँ, हाँ। टाटा। हाँ, हाँ। या। तोर नाव का नाव है जी? मोर नाव? हाँ? जेसीबी। जेसीबी? कहीं कोड़वाना है का? नहीं, नहीं, नहीं। हाँ। पैसा नहीं है, काला कोड़वाहूँ जी। हाँ, ठीक है। ठीक है। हाँ। टाटा। बाल्टी, राफा वाला? अजी, आएँ बाएँ वाला बोलत हूँ। उसने वाला? हाँ। हाँ। टाटा। साले हरामखोर। ए? काय? ओला हरामखोर बोले बे? आरामखोर में करबो केहे हूँ। आरामखोर में करबो। बरात है इसके लिए। सुन ना, हाँ। जो भी बराती आथे ना, आराम में खोलेच में करथे जी। ते काय सुने? मोला हरामखोर कहाथे, नहीं, नहीं, कहाथों। आरामखोर में करबो केहे हूँ। उसने कहे? ते भैरा हस का जी? थोड़ा भैरा हो गे हूँ जी। हाँ, हाँ, चल। साले पेटला। ए? खेत ला बेच के बिहा करबो, खेत ला। खेत ऐसे मोर सुनई ह कैसे गड़बड़ हो जाथे कथों? ते काय सुने? मोला पेटला कहाथे, कहाथों। खेत ला कहे जी, खेत ला। खेत ला कहे? हाँ, हाँ। ले जा भाई जा। सबकर सन सकथे, भैरा कर मन सन नहीं सकाय बाबा। ई हरे भैरा का कामलेस नागेस। ए बाबूजी, दादा गो, आना। ओए। दादा। ओए। शादी फिक्स हो गे? फिक्स हो गे। फोन करे रहेंव ना तोला, सब सगा पहुना लेते हा। सब हो गे ने गा? हाँ। लेकिन भौजी भारी सुंदर हे। तो सुंदर नहीं रही रे। माँ कसम, लेकिन एक ठन गड़बड़ हे। फिर काय गड़बड़ हो गे? भौजी के बोर्री नहीं हे। वाह। बोल देखे जा रहे हैं। मैं का जानों गा, काले कुतु कुतु कर। तू कुतु कर बैठ लो, मार खा। ले चलो, नेंगहा ला करो। तैयारी चलत हे, चलो दहा। आओ। दई वो। काय रे? ते उढ़रिया आय हे कि बिहा होके आय हे? चल रे, बिहा होके आय हे। चल नेंगहा करवा। चलो नोनी मन, तब ले खड़े रहो तो। खाएंगे, हम तो प्रसाद खाएंगे, दारू पिएंगे, संग में दारू पिए, पहले पीते थे, अब हे, ए टुरा, लड़का बखरी तहले ले होबे रे। प्रसाद, प्रसाद बांटबो। इला पिए प्रसाद बांटबे। ना। ये नेंगहा वाला ये रे। हत निपोर। हत निपोर का जाऊ। चलो पले। अरे यार, तुमन तो मोला एकदम लइका समझथस का गा? तो बिना पूछे गाछे लानबे, बिना पूछे। मैं घर के सियान, मोला मोर दिमाग हमर फेंक दो। मार मोरी दूहूं, चलो पले। मैं माँ कसम फेंक दूहूं ला। चलो पलान। मोर दिमाग हम लेकर फेंक दूहूं मैं। चलो पले। मैं फेंक दूहूं ला। प्रसाद। आते तो हाथ फेंक ही देव। एती फेंक दो, एती। या, या, एती, एती। ये ह चोन्हा चोन्हा नहीं होत रहो, सरी काम बुता ह बाँचे हे। काय काम बुता? काय काम? या। काय काम बुता? पगड़ी ल कोन बांधे? मैं ओकर भई हों के ओकर भांटो? कतेक झगड़ा होय हे तेला जानत हस? तो मोर सेती झगड़ा होय हे। तोर सेती नहीं होय ना, नहीं आहे वो। हाँ, मैं ढेड़ा बन हों, अउ जिगरी परी बरिल तुमन झाड़ू। ए! चल पर बांध पगड़ी। बात करत हे। पगड़ी ल देता है पगली। पगली वन, पगली वन। मोर दिमाग खराब करथो ना, ओकर सेती उल्टा पुल्टा काम करथो मैं। फू, फू, फू। ये काला फोर दार मेरे। मोर बिहाव करत हस कि मार? नेंगहा हे जी, फोकट में पाबे। का रे? की डऊ? एहे बांधे बेटा, कनी देरी होथे बरात जाए बर रे। तोर एहे के देखे मोर दिमाग खराब हो जाए। काय साफ से बता ना गा? अलगी रे। अलगी? अलगी। अच्छा, अलगी, अलगी, हाँ। बांध जल्दी। अलगी, अलगी, ला, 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 ला। चलो जी, चल, नेंगहा, नेंगहा। चलो, चलो, रावण मारे चलो हो। चलो। ए दुष्ट पापी रावण, तू सीता को चुरा के खाया, अब बीजा को बखरी दा फेंक दिया। आज तेरे को मार के मैं अपने कुत्ते का बदला लूंगा। तुझे मारने जा रहा हूँ, हे पापी रावण, अगर मेरा निशाना गलत जगह लग गया तो मुझे अपने बाप समझ के माफ कर देना। जय श्री रामदेव बाबा बजरंग बली, जय सीताराम। कोन ला रावण किहिस गा? तोला तो कहाथे गा, दे हाथ माला बांधे तो। रे, मोला रावण बनाया। शादी के नेंगहा ए कहाथे। बांच गे टुरा, ये धोथरो रहिस तो बांच गे। दिन नंग, दिन नंग, तोला उसने बांधे के हे रे, अलगी बांध के हे रे। हे अलगी, हे भगवान, मैं बलगी जमा देंव। अलगी के हे गा? काय के तो? अरे, चल बांध। मैं भी कितना बुद्धू हूँ यार। अलगी, अच्छा, अलगी। नहीं जानबे गा? पूरा पारा बस्ती के लिए मैं बांधथों, हमर दादा के लिए मैं बांधथों, हमर दाई के लिए मैं बांधे रहे। अलगी। ए, तोरे दई, तोरे ददा गे हे रे भाठा, तोरे दई के दिन बादर आगे लकठा रे। तोला छट्ठी होने कांकेर पानी पियाना हे, गंगा जल के रुताना हे दादा। ए बेलो फाटी जी, ए बेलो फाटी जीबा, फाटी जीबा रे, धनो नहीं हो गेलो। मोला का ओड़िया नहीं समझे कहाथा? का होगे? काला फाटी जी, काला फूटी कहाथा बा? फटाका नहीं फूटे? या। ए या। लाने हो रे? नहीं आनबे जी, बिहाव होथे, अब फटाका नहीं आनबे। ए, का का फटाका लाने हो रे? ओ, भैया, 3000 के फटाका आने हो। हाँ। हाँ, आटम बम। हाँ। अउ काय कथे तो आलू बम। हाँ। अउ काय कथे गा ओला, बुलेट बम। कहाँ बे, एको ठन नइ दिखत हे? हैं, छे ठन आने हों। हाँ? हाँ। कहाँ कहाँ रख दे हस त? दू ठा तोर करा हे। कहाँ हे? थैली में। मोर में काबर भरे हा? सिहला जही कहिके भर दे हों। या। देख ना, अउ दू ठन हमर दादा करा, अउ सियान आदमी गंवा जही कहिके ओला दे दे हों। हाँ। अउ दू ठन ला मैं धरे हों। या। हाँ, मोर छोटे छोटे। अउ ये भी आने हों जी। काय? राकेट। राकेट? हाँ, वो पैसा कम रहिस, तो तीन ठन, तीन ठन। राकेट ला कतेक झन फोरबो बे? अरे, बिहा छेदही ना। हाँ। सग सगा पहुना मन घर भागही। हाँ। तहाने ते चुन्ना देके फोरबे। मैं फोरहूँ? कैसे? मैं आज तक ले नहीं फोरे हों, नहीं जानों मैं। राकेट ला? हाँ। मैं बतात हों। हाँ। ऐसे निकालबे। हाँ। अउ ऐसे कोचकबे ठाड़ ऐसे। बोतल में? बोतल में। हाँ। बोतल में पानी रही। हाँ। पानी निकलही। हाँ। ठीक? तहाने ऐसे बाती ला खाले ता सुरा ल देबे ऐसे। हाँ। देख के झोला जही। हाँ। हाथ हा। ऐसे सुर्र फाय। या। हाँ। हाँ। तेरी अखियों का यो। ए, दादा। ओए। चल लगा, अब्बड़ तुमन सुडुर गुड़ के देख, मोर दिमाग खराब ए, हाँ, होथे। तो नेंगा जोगा लेट करत हस। नेंगा जोगा कैसे? बस वाला चिल्लात हे, सरी चल। चिल्लात हे? तनी चिल्ला तो भैया ल तैयार कर डारे। हो गे, चल लगा। जाबो? हाँ, चलो। ए! ते वहाँ जाके मोला नाक कटवाबे कि शर्मिंदा करवाबे? का हो गे? इसने कोई अलगी बांधे रे। इसने तो बात हे गा। ए, चलो हेर। अरे तुम्हर पुराना जमाना के ला तुम्हर भुला जाओ, आजकल इसने बांधथे। बांधे रे। बने लागत हे कि नहीं? बने हे। ले, एला कहीं तकलीफ नहीं, तोला का जान परत हे? जान नहीं परही रे, वहाँ जा ले, बने कहीं तोला। अच्छा गोठियाथस गा। या। इसने बांधबे ना, हाँ। आते सार बाबू होथे। या। हाँ, चल बाबू के एक नोनी। बाबू। बाबू। अरे बाबू वाला, चल हेर ओला। हेर दूहूँ ना, घर के देवी देवता रिसा जाही। बोला मैं जानहूँ कि ते जानबे रे। कोई कर गाड़ी पलटी होही ते पहली मरबे। ए, शुभ शुभ गोठिया टूरा। शुभ शुभ गोठिया का। चल हेर ओला। मोला का हे, हेर दूहूँ। तोरे संगवारी मन हाँसही कैसे जी, किसान कैसे कटला हे, जान। लोग ले तो मोला सिखा, दूरे सुने के मैं मन मोला सिखाते हैं। हार गोठियाथे तो। इसने नहीं बांधे रे, देखत रहती। ए पूजा। हाँ। हाँ। ये अलगी बांध तो। हाँ, नहीं देखा ना, कल देखे हम। तो मोला सिखात ना, हाँ। हाय, थक लाग रे। ते बने जानता रे नोनी। तो कैसे नहीं जानहूँ गा? ते कहाँ सीखे? ये नान नान रहे तो चुकी बुकी खेलत रहे हैं। चुकी बुकी खेले? हाँ, बिहा वाला वो भी। हैं? बिहा, ए, चपटा। हाँ। बता दे ने कनी, मैं नहीं जानत हूँ, भुला ते गे हूँ। बता ना रे, मोला लाज लागथे। तो ते काकर संग, इकरे संग खेले? इकरे संग तो खेले, हाँ, भुला गे हूँ मैं, हाँ। नहीं भुलाए हूँ रे। अच्छा, बता। मैं बताऊँ? हाँ। ए दे जी, हमन छोटे छोटे रहन ना। हाँ। नान नान रहन, तहने घर बुनिया खेलन चुकी बुकी। या। इसने बालू ला कुधुर सकलन घर बनान है। हाँ। अउ हमन हा बिहा होन ठगा मना के। ठगा मना के? हाँ, निंगा, निंगा। हाँ गा। तहने है, ओ ठग मना के हमन हा, ओ मोर डौकी बने, अउ मैं ओकर डौका। ठगा मना के? ठगा मना के, निंगा, निंगा। हाँ गा। हाँ, तहने ना, हमन ठगा मना के बिहा होन। हाँ। तहने ठगा मना के हनीमून जान। ए। ठगा मना के नंगा, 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 पूछ ले, पूछ ले। एहू जानत हे। नंगा? अरे, ऊपर चल। तो ए, हाँ। बिहाव होथे त हनीमून जथे, बड़े जनी टाउन होही ना? ए बाबा, गा टाउन जी पूरा। या। हनीमून जगह के नाम हे जाने? या। हाँ, हाँ। वो मंदिर हे? हाँ। या। शंकर भगवान के मंदिर हे। या जी। वो तो गा बीच जंगल में हे गा मंदिर हा। आजू बाजू जंगल। हाँ। अउ मंदिर गा जंगल में हे। त उहाँ जथे तो मोर बिहाव होथे, महूँ जाहूँ। त नी जाबे का हमर खानदानी, त मैं हाँ उहाँ जाहूँ तो का करहूँ जी? उपास रहबे 3 दिन के। उपास? हव। मैं भूख में उपास रहे नहीं सकूँ। पगला हो गे हस। इसने रहबा नहीं होय गा, कहीं फल मूल, सेव, अंगूर, टोंग, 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 इसने रह खा ले। ओ, फल मूल खा के रहे बर हे? हव। फल मूल खा के रहे बर होही तो मैं एक हफ्ता रह जाहूँ। कैसे रह डारबे? यो, केरा दुकान में जाहूँ। हाँ। 5-6 दर्जन केरा बिसा। चुप! कहीं ला जाने बना चट ले गोठिया देथे। का हो गे? ते काबर केरा खाबे? भूख लागे ते। भगवान जे दूल्हा रथे ना, हाँ। तेहा अंगूर, सेव, मुसब्बी, संतरा, छीता, अइसे खाथे। अउ जे दुल्हिन रथे ना, हाँ। तेहा केरा, खीरा, काकरी, जोंधरा, उसने नियम रथे गा। तो मैं नहीं खाऊँ त? हमर खानदान, ते पचा सकबे केरा ला? नहीं सकूँ। हाँ, काचा केरा पचा सका। ए, कहाँ जी? ए, किड़दागी, किड़दागी। चलो, चलो। इधर देखो रे। ई गाँव हरे का? त? ई गाँव हर तो एक था। ई गाँव हरे, वहाँ तो ओकर घर। वो तो गाँव दे, ब में छोटी की मात्रा बी, और र में बड़े उ की मात्रा बू, र में बड़े आ का रा, बमनी। हव रे, एक काम करते हा। काय? लोग लइका मन भूख प्यास हो जात हे गा। हाँ। हमन ई बर पेड़ खाल्हे खड़े रथन। हाँ। ते कन जा भांचा ल खबर बता के आबे कि बरतिया मन आगे परघाय बर चलो कबे। ओकर ऐसी की तैसी कर दो। या। काय? वहाँ जा कैसे झगड़ा करबे? कैसे होगे? बता के बस आबे ते। अच्छा। त हमन इकर बैठे रथन जा। अच्छा, बताना है। हाँ, बता के आबे। हाँ। बरतिया परघाय बर जल्दी चलो कबे। झगड़ा करे नहीं करो। नहीं करना है बेटा। जा, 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 जा। झगड़ा करे नहीं करना है। साला 3 बजे के आहन, 5 बजे के बजे परघाही? ओकर बाप के कर्जा खा हन। साला नहीं तो कम से कम नाश्ता भेजवतिस हे, बीच बस्ती में बेइज्जती करवात हे। नान नान लोग लइका धर के आए हे, ओह लइका मन पियत हे। ओकर दई मन एको मुठा नहीं खाही, तो का पझरत रही? साला तमाशा होत हे। आ रे बेटा, देखत हा, ये साला बरात बला के कपाट दे के सूतत हे। साला बेशरम। ए बे हरामजादा कुत्ता, साला पेटला, साला बन भैंसा, साला बुढ़ा भालू, साला घोड़ा अंडा, सरहा सुस्की, बिजली के डौका। निकल रे साला भैंसासुर के औलाद, निकल। साला नहीं तो निकल रे। ए साला अंत्योदय, साला रोजगार गारंटी, साला गोदी के बोहइया, बासी के खवइया, निकल रे साला। कोन आवाज लगात हे कथू? निकल, निकल रे साला। गुदरा जे दरवाजा खोलत हूँ। या सगा, जोहार सगा। का के जोहार रे? वाह। का के जोहार? का होगे? हमारी इज्जत है कि नहीं? तोर इज्जत? साला बीच बस्ती में बेइज्जती करवात हा। का होगे? हैं? बरात बला के हमर बेइज्जती करवात हा। का होगे तेला पहली बता। 3 बजे के आहन, के बजे परघाबे? 5 बज गे। 3 बजे का हो? हाँ, कम से कम नाश्ता भेजवाते, पानी भेजवाते। पानी नहीं पहुंचे हे? नहीं, टैंकर भेजा, टैंकर। वाह। साला बेशरम। ए! देख, ए! ते सगा अस ना तो तोर इज्जत बहुत करत हों मैं, मेहमान अस कहिके। ए, सियान समरथ मन बरात आए हैं। कैसे? साला भूख में एक झन ढुलंग गे तो कोन भर दिही रे? वाह। ते जानबे जी बरात आने हैं, ते जानबे। साला नहीं तो इहाँ माटी पर जाही तो। साला ते जानबे जी। मैं पैसा रख, पैसा रख, 50,000। वाह। रख। 30,000 ला दे हे तो। ए, फोन पे करे हों आनंद के में, समझे? काला? स्क्रीनशॉट भेजों का? साला कैसे तो थते हकत हो? ए! ए! साला अगर तोर बहिनी के हिम्मत नहीं शादी करे के, हाँ? एको झन डोकरा धरा दे। फालतू बात करथस। फालतू बात मैं करता हूँ। वाह। साला। काय रे? ए, ते काय करबे? ते काय करबे? साले। साला मोला मारथे रे साला रे, तेला धरो तो रे। ये टूरा, ए, कपड़ा ले तो गति नहीं। अरे पागल। बोला का मारथे रे? ए, ये पागल हो गई तुरंत। ए, ए टूरा, सीधा पाती ना भाग। ए, तोर माय रे हरे। फिर अभी करा टूरा। मैं काय करूं? तो काबर बीच खोल में झगड़ा होत हे रे? बीच खोल में, मैं एक गिलास पानी दे दो जी भैया केहेंव ताल मोला नंगरा करके मारथे। ए! साला चोर। चल परा। अब टूरी मोला चाकू देखाथे, काट दूं कथे काला। हाथ होतल काट दी टूरा। हाथ होतल काट दी, मैं भी चाप दूं ओकर हेला। काला रे? ओकर कान ला। चल परा, परा, ते पर खाइए, परा। कोई बात नहीं, साला चोर। चले परा। ये मार खावा बोला, डोकरा, डोकरा। अच्छा, तो चले परा। डोकरा फोकला। परा ते पर खाइए, ती आ जल्दी। चरण फरान। ए! मार खावा बोला, साले बाल। चले परा। साला कुत्ता। ए। हरामजादा। चुप, काय? साला। ते रस कबे? हरामजादा साला। जतको मार खा ले बे। या। या। कैसे करथे? या। वाह। साला चोर। चुप बे। हरामखोर साला। कैसे शेर मैं से हत्या करता हूँ? मैं बक दूं साला। अरे बेटी बहिनी मन कैसे पकड़? मैं बक भूक दूं साला चोर। अबे बेटी बहिनी मन हवे। ए, तोर बेटी बहिनी बकबे। चुप रह। बकबे साला। काय बकबे बे? I love you. वाह। कैसे साला पागल हे का तो? अब बकहूँ जा। अउ काय बकबे बे? होले, होले। ए, काय करे रे? फागुन तिहार के जय। साले बदमाश। अब बकहूँ जा। अउ काय बकबे बे? लाइन गोल। ए! Dot, dot, dot. साले। साला चोर। ए, चुपचाप रह। साला तोर दाई ला चोर। ए! मारो साले, तुम देखे इसका? चोर लेगे साला। हरामखोर कुत्ता साला। ए। साला चोर तोला रे। काय करबे ते रे? मोला काय करबे कथे? या। कैसे कर रे? अबे! वाह! कैसे करथस बे? बाबा! कैसे अरे, एक बार में मार तो मैं बाँचूंगा। बइहा बुही हो गे हे का रे? खाबो आन। काला खाबे? नेंगा होगे त खाबे। ए! काय कथस बे? कोन ला धमकी देथस रे? या। कोन ला धमकी देथस? देखत हस? हैं? हमर गांव में आके मोला बेटा, तू गया। फुटानी मारत हस ते ह। तू गया। बला, कोन ला बला, बला? पूरा मोर गांव के मन हावे। बला। बला। कैसे? बला, ते कोन ला बला, बला? अरे, पूरा गांव के मन हे, बस्ती के मन हे। गया बेटा। काय करबे ते रे? काय करबे बे? काय करबे रे? काय करबे बे? हैं? काय करबे बे? पप्पा! या! अरे छू के देख, छू के देख। निशा काय? छू के देख। नहीं। या! छू के देख। Strong body. Strong. अरे पप्पा। कैसे अभी हवा पानी बंद हो गे? पूरा हो गे। बंद हो गे? हाँ। साला आज के बाद मोर से don't touch on me. हाँ? Don't touch on me. चुप। I go to सु माधुरू। चुप। She found a silver coin on the floor. वाह। I know. Yes, yes, no. साला मोर से लागबे ना। नहीं लागो। सिक्स पैक देखाओ, सिक्स पैक। देखा, देखा। ए, दादा ला समझा। ओला बाद में समझाहूँ, ते का हो जा? बात करथे। तोला काय होथे रे, हैं? मैं हा ब्लाउज ला मनमाने खोजत हूँ, पहनहूँ रे एकर संग में कहिके, त ते हा ब्लाउज ला पहन के आए हस, हैं? ब्लाउज ला पहन के, हैं? तो ते तो बनियान ला कहाँ राख दे हो? तोर आँखी कान नहीं दिखिस, डंगनी में टंगाय रिहिस ते हा। नहीं मिलिस त एला पहिर के आ गे। हे रे। एक के कान ढीला होथे दाई। कहाँ रे? अउ तोर बड़े बड़े हे। बहा मन हो। बहा मन तब हम मोटी हन ता रे। ते मोटी हस तो काय? ए, रहन दे, वो काली कांच हे के बेटा, हे रे, बराती वाला मन हाँसथे रे। रहन दे, वो काली कांच के दूँ, पसीना पसीना हो गे। मैं कांचदार हूँ, नहीं दे बेटा, दे। रहन दे ना, वो कन्हार, देख हाथ कटवा। कन्हार माटी में कांच हूँ, रहन दे। हमन सालों में कांचदार था। नहीं लागे, रहन दे। ते बड़ जिद हस रे टुरा। रहन दे, दे इसने। रहन दे वो इसने। यो, कैसे करथे? आना रे मोटू। हट। आना रे। मोर शादी हो गे। ए। वाह। अरे। कैसे करथे? तेरे से पैसा नहीं लूंगी। हाँ, हाँ। आना रे। हट। तेरे को पेंशन दिलाऊंगी रे। चुप। आना रे। अरे ट्रेन में जाएंगे रे। हट। आना रे। कैसे आदमी है? आना रे। ए चिकना। तू क्यों मुस्कुरा रहा है रे? भाइयों में हाँ। ए डांडी हारा। ए डांडी हारा। आर पर ही टुरा। तेरा तो डांडी गड़ेगा रे। तुम तो या। बड़ा चालाक हो। हट। वादा करके भूल जाते हो। हाँ भाई। रोज रोज तुम जो सनम। कैसे करथस बे? रोज रोज तुम जो सनम। या। कैसे करथस? रोज रोज तुम जो सनम ऐसा करोगे। कैसे? हम जो रूठ जाएंगे तो यह करोगे। आना रे। नहीं। आना। हट। आना। नहीं। नहीं। आना रे। चुप। बजाना रोगहा। चलो, बराती पर गाओ, चलो। ए पूजा नानी। मोर संग हाँ। साले मन। चल नोनी, सगा ल पानी दे दे, जा। अउ दूँ? हाँ, वो बाँचे हे तो सगा हा। हाँ, ले भैया, दे। हाँ, ठीक है, ठीक है, ले जा। साला कुटी कुटी काट के ना पूरा कोढ़ा में डाल के बैला में से पूरा साला माल, साला। आधा पानी। एक एक आनबे, ज्यादा नहीं आनबे। एक एक के चाय खाए बर नी होय। हैं? खाए बर नी होय। खाए बर नी होय। नहीं होय। का? गोड़ धोए बर हे। गोड़ धोए बर हे? हाँ। नी चुरे हे। ओहो। काय करे हस? गोड़ धोए हन। उसने गोड़ धोथे? त कैसे धोथे? इसने लुका के धोथे। हाथ पागली। इसने तो लइका मन के कुलू धोथे। काय? आ तो। काय? ते दुल्हिन के का लागेस रे? मैं तो ओकर बहनी हूँ। हे? हाँ। अउ मैं दूल्हा के भाई हों रे। हाँ तो? ते मैं समधी समधी होबो रे। तोर मोर बिकट जमही, हेलो। काय जमही? रबी फसल। आ ना रे, कुछ नहीं जमन हम। सुन ना, हैं? हाँ। मैं तोला एक ठन बात कहूँ का? हाँ, कह ना। ओ, सब झन भागही ना, तब बाबा। ताल भीतरी खोली में। नहीं। ते अउ मैं हैं, बालू साय राखिन तेला झाड़बो। बोला, हमर गुंजन दीदी बर जोरे बर आओ। दीदी बर जोरे बर? हाँ। नी खान? नी खान। ये गड़बड़ हो गे रे, सुन ना। हाँ। मैं तोला देखे हूँ ना। हाँ। मोला कैसे कैसे लागत हे रे। मोला शायद, काय कैसे कैसे रे? शायद तोर से मोला प्यार हो गे हे रे। हाँ रे। बिलवा कहीं के। नहीं रे, सही में है, मोला एक कन प्यार करना है। पैसा दूँ रे। मैं पैसा में खरीदबे ते हाँ। 10 रुपया दूँ रे। 10 रुपया दे तो दिखा। हाँ रे, सुन ना, I love you. काय I love you दाई? व्यू हा, आई लागे रे। I love you, हाँ रे, हाँ। रहन दे ना तोर I love you ला। ले ना रे, ते अब्बड़ ते हे करत, हाँ। ले ना। कैसे चुलचुलाहट हे, अब्बड़ कर। आ ना रे, हाँ। आ ना रे, जल्दी रे, आ ना रे, ए टूरी हो, जल्दी आ ना रे। राम राम समधी। हे भगवान, ए एक के साथ एक फ्री है क्या? ए भगवान, तुम्हारा क्या अपरंपार लीला है। धन्यवाद भगवान। आ तो। का हे? ते के नंबर के हस रे? मैं? हाँ? 2 नंबर के हूँ। अब मैं हाँ, 1 नंबर। का 1 नंबर? आशिक आवारा। सुन ना, का हे? ओह नी पटों कथे, ते पट जा ना रे। ओ नी पटिस तो मैं काबर पटहूँ? मैं हूँ नी पटों। तोला 20 रुपया दूँ रे। नहीं, हमन 20 रुपया में नी मर जात। सुन ना। का हे? तू तुरतुरे खाबे रे। नी लागे हमर तुरतुरे नी खा। ले ना, पट जा ना रे। नहीं पटों मैं हाँ। तोला दीदी कहूँ रे। तोला शरम लागथे गो कनी, दीदी कहूँ कथा एती ले ना, आऊ। पट जा ना दीदी, हैं। नहीं पटों। हैं? नहीं, नहीं। तोला मैं अब्बड़ खुश राखूँ रे, मैं कोचिया हूँ। ते खुद ला संभाल तहन मोला संभालबे, समझे? मैं कोचिया हूँ रे, साग भाजी बेचथों। नहीं, नहीं। हैं? तोर ना का नाव हे? मोर नाव? हाँ? अंजलि हे। अंजलि, मैं तुझे भूल जाऊं, ये हो नहीं सकता। तुम मुझे भूल जाओ, ये मैं होने नहीं दूंगा। अंजलि, मैं तुझे, तू मुझे, ए माँ! ए शक्ति दे ना माँ! अंजलि, तुम दिल की धड़कन में रहती हो, सुबह शाम कहती हो, आलू ले लो। अंजलि। रोगहा नहीं तो। हाँ? सुनील शेट्टी बनथा ना? हाँ? बठवा कहीं के। ए टूरी, नी पटना हे का? नी पटों मैं हाँ। Get out! का बाबू? तोर सही सही मोर पीछू में कतको परे हे रे। मोर चीनी अंगठी फोटको, तोर सही कतको। भाग। रोगहा बने। बला तो दीदी। सुन ना। बला। सुन ना। काय? तुहाँ घर साबुन सरफ हे नहीं? हवे तो। त नहाई करना केच केचा। आ तो। बस आ जात हा। तुहर घर भात बासी हवे कि नहीं? हवे। त खाए करना रे लेड़गी। मोला धोखा कैसे रे? अभी हाँ। बलात हूँ मोर बहिनी ला। ए, बला तो रे। ए बाबा, फेर आ गे रे। एनाकोंडा। काय रे? छोटे मिर्चा कहीं के। ए, ते तो नहीं जलन होथे? मोला कुछ जलन मोला नहीं ए, हे। काय जलन तुमन दुनों भाई हमरे घर ला पटाथो ना, ते ह मोला नहीं सहाय। ए, तो वो तो नहीं पट, ते नहीं पट, ओला पटात रहेन। काबर पटाबे? काबर नहीं पटाबो? काबर पटाबे? हमर मन तो। काय मन? ए चेपटी। ए चेपटा। ए झितरी। ए झितरा। ए लड़गी। ए लड़गा। ए डौकी। ले ना, कह ना रे, डौका कह ना रे। का कहूँ? कहूँ कहाथे। ते तोर सही ते कतको रे, ते कोते खेरे के मुरई अस रे। बात कर। चिलपटा कहीं के आथे, आ गया। तो काय करबे रे? काय कर? चलो, एक पट्टा होगा। ए दई। अब भाई। ए दई, ए दई रे। ए टूरी सरकारी जगह ला मार दिस रे। ए दई रे, हाय रे। ए बबा रजिस्ट्री नहीं होए हे रे। ए दई रे, हमर गांव के आंगनबाड़ी कते करा बनही रे। ए दई रे, लइका मन कहाँ पढ़े जाही रे? भैया, मैं घर जात हूँ। काबर रे? काबर? ए! तोर बिहा ला ते नाच अउ मोर दिमाग खराब नहीं कर, जब मोर दिमाग खराब नहीं कर। एक नंबर के धोखेबाज है। धोखेबाज। कोई यहाँ इज्जत पर कुछ ठंडा है? का इज्जत नहीं है? इज्जत का बेइज्जती करो थो यहाँ। ते घर के आदमी, तोर का इज्जत नहीं है भाई? ए भैया, ते टेंशन नहीं भाई। ते बिहा होता तोर डौकी मिली, मोला का मिली? त तोला भौजी नहीं मिले रे। त चाटो। त रांध रांध के दिही तो चाट के नहीं खा। चाट के, भैया, अभी मोर दिमाग गरम है, ते का होगे तोला बता तो? ते मैं बक बुक दूँ, देख, बता। का होगे तोला? हैं? का होगे बता? का होगे? हाँ? यहाँ 18,000 में बाजा लगाए हो, हैं? हाँ, तो का होगे? हैं? सुंदर से नाचबो, कूदबो, एंजॉय करबो, कैसे? सुन ना महाराज भैया, हैं? हाँ। ले तो अब बता ना भाई। अरे, पूरा सगा पहुना मन नाचत हे, गांव के मन नाचत हे, बरतिया मन नाचत हे, तहूँ नाच। तो कोनो खींची तब तो। यो, नचैया ला कोनो खींचे लागथे जी? नहीं, कोनो खींची तब तो। बिना खींचे नहीं नाचस? नहीं नाचन, हमला लाज लागथे। अच्छा। आओ। ए पूजा। हाँ? ए टूरा नाचहूँ कहत हे, एला खींच। चेपटा का दर्द तो। चल। ए, नी नाचों रे, मोला लाज लागथे रे। नी नाचों रे, मोला लाज लागथे। ठगत हों, ठगत हों, ठगत हों। नी नाचों रे, मोला, ए, नी नाचों रे, मोला लाज लागथे। मोला लाज लागथे रे। ले छोड़ ना रे। ठगत हों, ठगत हों। नाचबे? हाँ। ते मोला चैलेंज करत हस, मोर सही नाच भी सकबे? लगे सर, चल। अगर ते मोला हरा देबे ना, हाँ। तो 21 रुपया मैं तोला दूँ। अउ अगर ते मोला हरा देबे ना, हाँ। 21 रुपया ते मोला देबे। शर्त मंजूर है? रहन दे ना तोर शर्त ला। दोनों डाले मोला फायदा है। वाली न्यू आइटम, ईदी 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 वाली न्यू आइटम। ए, ए, छोड़, क्या था? छोड़ रे। कैसे करथस? हेलो, हेलो भाई, बंदेला को कॉल कर। वाह। और सामान लेके पहुंच। अरे पूरा बरतिया ला घुस गए। हाँ? बेबी तू अंदर जा, अंदर। ए, कौन बेबी? अरे पूरा टंगिया हंसिया लेके पहुंच, खपेट देंगे, आए? आए? बंदे लोग डबरा छीटने गए और गाड़ी में पेट्रोल खत्म, तक मार खाओ बे। साले मन ओकरे बाद तुम्हारा पियाथो खवाथे, गुंडा रखे हो। ले, ले, एक मार ले भाई, ले, ले। कैसे साले तेरा? मैं काय करे हों? वाह, काय करे हो कथे? मैं काय करे हों? साले हमर बहिनी के हाथ ला काबर धरे हे बे? हाथ ला तो धरे हों। वाह। हाथ ला धरे हों। तोर घर में बहिनी बेटी हावे कि नहीं? बहिनी बेटी हावे, डौकी नहीं। साले पागल। कोशिश जारी हाव। चुप बे। सही बात है, हाव। वाह। अच्छा बात। एकदम से रस हे जी। ते कैसे जाने? बहुत जानथों मैं तोला। अच्छा, सही बात है, हाव। हाँ। हाव। लीला जा। हाँ, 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 हो। हाँ, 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 हो। ए, पसिया, पसिया। हाँ, हो। हाँ, हाँ, हाँ। जान ले देतिस टूरा ला। चला जान देतिस। ते काय हो जात रे? जवान जवान मन कहीं गोठियात रहे, बीच में बड़क ले नहीं पेले। टूरी के हाथ ला काबर धरे रे? ते हा नहीं जानस गा। कैसे? नहीं तोर जवानी में ते नहीं रहे होबे। ए! हमर ओ टूरी ला पटात रहे गा। मार खाबे टूरा। बिहाने होय के उढ़रिया भागबो के। ए! लेकिन तुमन दोनों के दोनों प्यार का दुश्मन हो। ये तो ठेकेदार है प्यार के दुश्मन के। ए! चल परब, बिदा मांगे बर हे, चल। मांग ना तो, आधा महूं ला देबे। भांचा। हाँ मामा। टाइम थोड़ा बीतत जात हे, जेकर हमला बिदा विदा देते तो हमन निकल। ठीक मामा, तैयारी करवा। ले थोड़ा तैयारी कर। हाँ। पाँव परत हँव महाराज। खुश रहो। ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति न अरिष्टनेमि, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु। ॐ गजाननं भूतगणादिसेवितं कपिध्वजं कमलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारिकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। ईश्वर, आइए, बेटी गुंजन की विदाई में आप सब शामिल हो जाएं। जिनके घर में लाडली बेटी होती है, वो जानते हैं कि बेटी युवा अवस्था में आने के बाद वो पराई हो जाती है। फूली फली टहनियां बेटियां जड़ों की तरफ मुड़ी रहती हैं। अजी बेटियां कहीं भी रहे, माँ बाप से जुड़ी रहती हैं। माँ बाप के पास बेटा होता है तो केवल आभास होता है, और बेटी सात समुद्र पार दिल्ली में रहे और माँ बमनी से खांस दे तो एहसास होता है। जाने जिंदगी के कितने किरदारों को जीती है बेटियां। कभी माँ, कभी सास, कभी भाभी, कभी बहू बन जाती है बेटियां। और 18 वर्ष होने के बाद चुटकी भर सिंदूर के खातिर पराई हो जाती है बेटियां। और चंद पैसों के दहेज के खातिर जलाई जाती है बेटियां। जो जो अपनी लाडली बेटी से प्रेम करते हैं, तो बेटी की विदाई क्या दुख और गम कैसे होता है, आइए बेटी गुंजन की विदाई में शामिल हो जाए। Hello, hello. प्रीत की लत मोहे ऐसी लागी, हो गई मैं मतवारी। बलि बलि जाऊं अपने पिया को, ये न जाने है दुनिया सारी। गुंजा रे, ओ मोर गुंजा, गुंजा रे, ओ गुंजा। धरती पवन मा, चमके गगन मा, धरती पवन मा, चमके गगन मा, जब तक सूरज चंदा रही अमर तोर मांग के सिंदूर, मोर मयारू गुंजा। गुंजा, ते अपन भैया के याद करबे ना गुंजा। ते हो जाके तो अपन भैया ला भूल सकत ना गुंजा। ससुराल जाके कमाया पाबे, भैया के मया ल बहिनी कभू झन भुलाबे, भैया के मया ल बहिनी कभू झन भुलाबे। भुलाबे मोर मयारू, झन भुलाबे मोर मयारू, मइके गली के रद्दा, रहे अमर तोर मांग के सिंदूर, मोर मयारू गुंजा। अब तो मैं जात हूँ भैया। अब तो कोन मना करही भैया। एती बजाय भैया, कहत रहिन भैया, अब अपन ख्याल रखबे भैया। अरे गुंजा। भैया। हाँ। ते मोला देखे आबे ना। हाँ गुंजा, ते तो मोर छोटे बहिनी हस। मैं तोला बोलूँ, नहीं गुंजा नहीं, तू तो मोर लाडली बहिनी हस। अब मैं तोला बोल सकूँ, अइसे हो नहीं सके गुंजा। ये गांव के मन, मैं जब छोटे रहेंव, तब बोलत रहिन कि जेकर घर में ना लड़की पैदा होथे ना, तो पराए के बोलत रहिन। बाकी मैं बोलत रहेंव, नहीं, नहीं, अइसे कइसे हो सकही? बाकी आज मोला एहसास होथे, आज मोर खुद के बहिन गुंजा ल मैं विदा करत हूँ ना, आज मोला एहसास होथे कि ये गांव के मन, ये पारा मोहल्ला के मन सच बात बोलत रहिन कि जेकर घर में ना लड़की पैदा होथे ना, तो पराए के। हाय बनाने वाले, क्या बनाया? गुंजा के भैया। हाँ। ये का करत हो तुमन, हाँ? हाँ? तुमन अइसा रोवत रहू तो गुंजा के का हालत होही? हैं? देखो जी, हिम्मत से काम लेवव। अरे बेटी तो पर के अमानत, पर के धन हरे। बेटी जात ल हमन अपन मइके में तो नहीं रख सकन ना। सुना जी। हाँ। एक काम हावे, आप मन चुपचाप रहा, एदे मेर आवा। अब मैं ना गुंजा ल दू चार बात समझा देवत हंव। अब माई लोगन मन के दरद ला ना, माई लोगन मन ही जानथे। ठीक है जी। है ना? हाँ। हाँ, बइठे रहो इधर। जल्दी करो, बस वाला चिल्लात हे। खाली रात दिन ही ही। का ओला पूजे लेगत हन? हमर घर जाही, पतरी खाही, टीवी देखत रही। गुंजा, सुनत हस नोनी? हाँ। तैं हा अइसन घर में जावत हवस, बहुत बड़ करोड़पति रईस, इलाका के जाने माने सरपंच हरे या। देख गुंजा, हमन तोला ये घर मा हमन आधा पेट खा के तोला पालेन पोसेन, तोला लिखाएन पढ़ाएन। नोनी, मैं हा तोला वो घर में नौकरानी बना के नहीं भेजत हंव गुंजा, मैं तोला महारानी बना के भेजत हंव। लेकिन एक बात हे भैया गुंजा, मैं जो बात बोलत हंव ना, ओला तैं अपन अचरा में गठरी बांध के रखे रहिबे, समझे? हाँ। गुंजा, अगर तोर सास तोला बोलही ना, हाँ। खाना बना बोलही, त साफ इनकार करबे कि मैं खाना बनाए नहीं जानव। अगर तोर ससुर तोला चाय बनाए ल बोलही ना, हाँ। चाय बनाए ल नहीं जानव बोलबे। तोला वहाँ रानी भोग भोगना हे, जाने गुंजा। अरे वहाँ पैसा कौड़ी, सोना चांदी, नौकर चाकर से काय कमी हावे? लेकिन एक बात याद रहे गुंजा, का? मैं जब ये घर से ना खाली बैग भेजहूँ, हाँ। तो वहाँ से सूटकेस, बैग, ये मन में सोना, चांदी, पैसा, कौड़ी, ये तैं सब यहाँ भेजते रहिबे। ठीक है भाभी। ठीक है ना? हाँ। ये याद रहे गुंजा, भूलबे मत। नहीं भाभी, नहीं भूलूँ। ठीक है ना? हाँ। देखत हस, दुनिया के मन हा अपन बेटी बहिनी ला बने बने चलबे बुलबे बदनाम नी आनबे के कथे चुन्नीलाल हैं। तो देखत हस का हे, ये हा ओकर नना ला चाल सिखाथे, चाल हैं। चाहा बनाए नी जानो, खाना बनाए नी जानो, हैं? चलवंतिन बने हे। तोर मुंह में कीरा परे साला बकठी। ओकरे सेती एला लोग लइका नी होथे रे। मोर सही डौका नी पाइस ना, मोर सही डौका पाय ले संझा बिहाने, संझा बिहाने दूधी मुटका झाड़े रहत। साले नहीं तो सुनत हव जी? हाँ। चलो उठव, मैं गुंजा ला समझा दे हवं कि वहाँ जाके तोला कैसे चलना बोलना हवे तेन ला। ठीक है जी। एक बार हमन ना किशन के अमानत ला ओकर हाथ में सौंप देथन, चल। ठीक है जी। चलो, बस वाला चिल्लात हे भैया। तनी चिल्लाही। किशन। हाँ भैया। ते किशन, मोर फूल जैसे बहन ला मैं तोर अमानत करत हूँ किशन। अच्छी तरह से रखबे, अच्छी तरह चला। यही मैं तोर विनती करत हूँ किशन। भैया। का तोतरा है गाय का? आज अपन तुमन दिल के करेजा, अपन बहन ला मोला देत हो। अरे, ये तो मोर बर अनमोल हे, मोला सोना चांदी कुछ नहीं चाहिए। नहीं चाहिए। ये तो मोर गहना हे। इले धनतेरस के दिन उठाबो। अरे, गुंजा ला इतना प्यार दुलार से मैं रखहूँ कि गुंजा ला ऐसे लगही कि ये ससुराल नहीं मइके। अउ आप मन से मैं वादा करत हूँ। हाँ। कि आप मन ला शिकायत के मौका नहीं देंव भैया। बस भैया, आप मन के आशीर्वाद सदा हमर सर में बने रहे भैया। खुश रहो। पूरा ब्यूटीफुल रे। पूरा रे, चमकत हे। भांचा। हाँ मामा। मैं समझ सकथों भांचा तुम्हर दुख ला। हाँ मामा। काबर ये संसार में सबके दान होथे। हाँ। लेकिन बेटी ले काकरो हाथ में सौंपना बहुत बड़े ए हे भांचा। सही बात है मामा। अउ ऐसे तो मैं सोच सोच के रोत रहू, नी बने जी। हाँ। काबर जेकर घर बेटी जन्म ले लेथे ना, एक न एक दिन वो दूसर घर जाना रथे। बात तो काबर सही मामा। सदा दिन तो घर में नी रखे सकन। हाँ मामा। काबर पराये के धन कथे भांचा। हाँ मामा। ले भांचा, हमर तले कहीं गलती होगिस होही तो क्षमा चाहत हन। नहीं, नहीं। हमन ला आज्ञा देते तो हमन निकलते। ठीक है मामा। ले भांचा, जात हन। ते काबर मुंह ल फुलोय हस रे? लड़ई झगरा करे हव, जोहार भेंट हो, चल, चल। हाँ। जोहार ले सगा। जोहार ले। का होगे जी? होगे। का होगे कथों जी? नून के चाहा बनत हे। कैसे होगे? शक्कर नहीं तुंहर घर? जानत तो हस जी, गरीब आदमी हे। देख भाई, हाँ? वो छोटे मोटे गारी झगड़ा होते रथे जी बर बिहाव में। वो तो बात सही है। बात ला ते दिल से मत ले, मैं दिल से नहीं लूँ। नहीं लेगों सगा। मैं भुला गे, ते भी भुला जा। ठीक है सगा। ठीक है? हाँ। अउ देख भाई, थोड़ा पी डारे हन के पटक दे जी। ऐसे कहा, चल, चल ही सगा। हैं? हाँ। अउ सूजी पानी देवा डारबे। का बात जी? पटके हों तो। हाँ। हाँ। ठीक है ना? अउ सुन ना। हाँ? दइया मइया राखे रहू। हाँ। हैं? ठीक है सगा, हाँ। हाँ, हाँ, ठीक है, जा। एक ठन बात सुन ना। कैसे? एक ठन गलत करे हो लेकिन। का बाजी? कुकरी साग के सोयाबीन बरी ल रांधे रहो। या। माँ कसम मोर जिया खर ले ना सगा, होत तो जी। ठीक? ठीक है। चलो। देखो, बहिनी घर के दौड़ दौड़ के नहीं आहू। नहीं आंव जी। ललचाहा आदमी तो। हाँ। हाँ। नहीं आंव। ले चल जोहार ले, ठीक, हैं? जोहार, हाँ, हाँ, हाँ। हाँ। जा भाई। हाँ, लागिस रे, अभी माँ कसम, सगा पहुना मन भागिन तब भाई। एकरे घर बिहाव होथे, मैं हलाकान होथों दाई। हैं? कहीं खांगे ले मोला देख। जेसीबी नमक नहीं है, जेसीबी ला। बबा रे, नवा पलंग, वो भी गद्दा के साथ में। माँ कसम, 15,000 ले कम के नहीं होही। ये बबा रे, बबा रे, लस लस करता है रे। ए बाबा रे, भैया उना नुला के सुती रे, पोर फूल गद्दा रे। ए बाबा रे, महूं बिहाव होके लेते आन हो जी, माँ कसम। ए रे, हाँ, भगवान है। ए! ते किसे गद्दा म सुते हबे? छेतका। अरे छेतका सुते तेला महूं देखत हंव। काबर सुते हा? त सुत दे तो का चिरा गे जी? अरे नवा गद्दा, एकर कभर नहीं निकले हे। अच्छा, मतलब ते एकर कभर ला ते निकालहूं कहत हा? अरे भाई मोर गद्दा हे, मैं निकालों नहीं निकालों, मोर मर्जी। या। अच्छा, एकर सुतन दे ना कहूं। या, ले, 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 कोई दरकार नहीं है। भारी कही रहा जी। काय कहत हस? अरे भाई देख, हमन पहिली दूनों भाई कोनो डहर ले घूम फिर के आन जी। आन तो। अउ खटिया में सुतन। सुतन तो। त खटिया के जगह में पलंग हे। हाँ। पलंग में गद्दा हे, तो आदमी ला समझदारी होना चाहिए, हाँ, कि मोर नहीं होय भैया के कहिके। अरे भगवान, त तोर पलंग में एकर सुत दे तो का टूट गे का? खेचरही, खेचरही। बात टूटे वाला नहीं है जी, बात ये है कि ये पलंग ह डबल बेड हे। हाँ। दो झन के। हाँ। अउ ते हा सुत दे हा, त ले ना। या। तो मैं कब कहत हंव ते तीन झन सुतथे? हाँ। तो दू झन सुतथे तो ते में तो सुतबो का? ए! ते काबर मोर संग सुतबे बे? अउ सब दिन तो सुतथन जी। अरे यार, पहिली मोर बिहाव नहीं हो रहिस, त ते मोर संग सुतत रहे। हाँ। अब मोर बिहाव हो गे, त ते काबर सुतबे मोर संग? बाबा, हाव यार, हाँ, ठीक कहत, अब ते मोर संग नहीं सुतस ना। त एक काम कर, सुन ना। काय करबे? मैं पलंग खाली सुत जाहूं। ए! पागल हस का? का हो गे? अउ अतका बड़ गड़ा नहीं है तो पलंग खाली नहीं, हमरा डर लागथे भैया, हाँ, वहाँ सुत। ते काम कर। काय ला? कर भाई। हाँ। ऐसे कर। ते जा छेरी गोरी में सुत। पप्पा! माँ कसम, मैं हमर जाली सुतों। का बा? वहाँ तो बोकरा मन हलाकान करथे। कैसे? बा, बा करथे। अरे छेरी बोकरा नहीं ना रही त कैसे? अरे ऐसे कर। हाँ। ते जा देवता खोली में सुत जा। नहीं, नहीं, मैं देवता खोली में सुतों। तो पापा रथों में सुतों। वहाँ काय गोटे चपकथे कस लागथे। हे भगवान। गरू गरू लागथे, मैं एला कैसे करके खेदों मैं इहाँ ले? सुतों भाई, रात के टीवी देखहूं तब जाहूं। टीवी देखहूं, नवा टीवी के उद्घाटन हे आज। ए, टीवी देखबे? हाँ। अरे टीवी के ऐसा ओकर छतरी नहीं लगे हे। अउ रिमोट ला धरे धरे बुलत हस। त खाली रिमोट में चलही? नहीं चलही। जा। नहीं, मैं तो सुतहूं, का पिक्चर लगाबे त देखहूं नहीं रथिया। भोजपुरी पिक्चर लगाबे। रात दिया बुता के पिया क्या क्या किया। ए, सुन, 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 सुन। घूंघटा उठाया फिर उसको सुन ना। सुताया जा, जा। अरे, खुशखबरी बतात हंव यार। काली ना, अजीत जी, हाँ। तोर भौजी हमें ना, हाँ। ओकर मइके जात हन। अच्छा, पियर धोआए। हाँ। त नहीं जाहू का जी, वो परंपरा हे, जाए लागथे गा, हाँ। त जाबो तो ले ना, का में जाबो? अब टिकान तो नहीं आना है मोटरसाइकिल। हाँ। तो घर के मोटरसाइकिल में चल देबे। ए, तो पंचर हे। पंचर हे? हाँ। तो एक काम कर, बस में चल दो, फुर्सत हो जाही। हे, बराती गे रहेन, हाँ। त के किलोमीटर रेंगेन? 5 किलोमीटर रेंगेन। हाँ, रेंगो तो। पुलिया टूट गे हे ना। चिखला के मारे। नरवा के। हाँ। अब ओती बस ह नहीं नहाके। अरे हाँ। त नवा नवा तोर भौजी ल 5 किलोमीटर रेंगात लुहूं बने लागही? नहीं, अल्हर हो जाही। ते ऐसे कर। हाँ। मोटरसाइकिल पंचर बना का, हाँ। ऊ में जाबो। अच्छा, मैं मोटरसाइकिल पंचर बनाए जाहूं। हाँ। बस आगू तक नहीं जाए। हाँ। 5 किलोमीटर रेंगे लागथे, हैं? हाँ। हैं? हैं? मोला उल्लू बनाथे। का मोला बोले? नहीं जाने कहत हा। काला रे? मैं जानत हों ने। मैं भागहूं त घर सुन्ना हो जाही। हाँ। तहाने भौजी होते। ए, ए! जो भी बोलना है साफ साफ बोल। मैं जानत हों ने। ए, घर सुन्ना होही त तोर भौजी में का रे? हाँ। जो भी बोलना है साफ साफ बोल। हाँ, घर सुन्ना त भौजी होते, अउ सुहारी अउ बरा ला झाड़हूं। तेकरे सेती तोला खेदत हों। हाँ, खाबो कइसे? तोला रोटी खाए के मन हे का? खाबे। मोटरसाइकिल पंचर बना के आ, हाँ। तहान आबे अउ खाबे। हाँ, हाँ, हाँ। ले रे भाई, खाबो। ले, का होइस त? भैया। काय? ले जानत हस रे? काला? हाँ? काला जानत हस? ओ, गोविंदा के पिक्चर देखे तो। त किसे होइस? एक ठो पिक्चर इमरान हाशमी वाला। हाँ। ओ, ये पिक्चर। काय? आशिकी में मेरी जा, जा, जाएगी जा मेरी। ए! साले नानकुन टिपोरी दुनिया में हिल केरा सीखे हे। अबे! मैं जानत हों ने। ए! चलो गा, बिहाव छेदा गे, सगा पहुना सब भाग गे। अब बाबूजी ह पंचायत चले गे हे, सरपंच हे। अब माँ ह बनिहार ला लेके खेत गे हे। माँ ह रथिस त घर में खाना देतिस, अब कोन दिही खाना? अब मोला जोर से भूख लगत हे। अरे, मोर तो बिहाव हो गे यार, आज के बाद तो मोर बीबी दिही, अब मैं माँ ला खोजत हूँ। लेकिन कइसे गोठियाओं? पहिली गोठियात रहे हों ते अलग बात हे भाई, अब शादी होगे त गोठियाय बर लाज लागत हे। अउ गोठियाहूँ नहीं त भूख में मर जाहूँ, तेकर ले गोठियानाच पड़ही। ए गुंजा, गुंजा। काय जी? अरे तोर चेहरा ल मैं देखे बर तरसत हंव पगली, अउ तें हा घूंघट में चेहरा ल छुपाए हस। कम से कम चेहरा ल तो देखा। चल देखा ना। कइसे? नइ देखास का? नहीं जी, लाज लागत हे। लाज लागत हे? पहिली तो मोर संग नइ लजात रहे हस, गोठियात रहे, अभी बिहाव होगे त लजात हस। तहू मन देखहू भांची, देखबे, सही में देखाओं, हैं? पइसा धरे हे, चल देखात हंव। ए ले! ए गुंजा। काय? जब तोर मोर पहिली मुलाकात होइस हे, त तें मोला का लानहूं केहे मोर बर? का केहे रहेंव जी? अरे, तें अपन मइके से ना मोर बर गिफ्ट लाहूं केहे रहेस। कहाँ हे मोर गिफ्ट ह? लाए हों ना जी। लाए हस? हाँ। त चल दे ना। ओला तो ऊपर में टांग दे हों जी। छत में टांग दे हस? नहीं जी, वो थाक रथे कि ना? हाँ। ते ऊपर में राख दे हों। छाजा में टांगे हस? हाँ। अउ खाल्हे में एक ठन गिफ्ट, तेला दे। ओला दोनों ला निकाल के एक साथ में दूं। नहीं, नहीं, मोला तो चाहिए। आज थक लागत हे जी, काली निकाल के दूं ना, रहन दे। मोला आजेच चाहिए। नहीं ना जी। दे ना। ए गुंजा। नहीं जी। दे ना यार। नहीं। दे ना। नहीं। बिन सजनी के जीवन अच्छा नहीं लगता, ये फूल है ये गुलशन अच्छा नहीं लगता। एक सजनी चाहिए एक प्यार के लिए, बिन सजनी के सावन अच्छा नहीं लगता। बिन साजन के दर्पण अच्छा नहीं लगता। ये बिंदिया चूड़ी कंगन अच्छा नहीं लगता। एक साजन चाहिए सिंगार के लिए, बिन साजन के ये आंगन अच्छा नहीं लगता। बिन सजनी के सावन अच्छा नहीं लगता। मैं ढूंढ रहा था तुझको सपनों की गलियों में, मैं ढूंढ रहा था तुझको सपनों की गलियों में। मैं ढूंढ रहा था तुझको सपनों की गलियों में, मैं ढूंढ रहा था तुझको फूलों में कलियों में। एक सजनी चाहिए दीदार के लिए, बिन सजनी के मौसम अच्छा नहीं लगता। ये फूल है ये गुलशन अच्छा नहीं लगता। बिन सजनी के जीवन अच्छा नहीं लगता। काहे जी? आज ना। हाँ। मैं तोला एक ठो बात बोलना चाहत हूँ कंचन। काय बात जी? अरे बताहूँ कहत रहे हों। हाँ। लेकिन सगा पहुना में रहिस ना, त नहीं बता पात रहे हों। अभी तोला छुट्टा देख के एक ठो तोला बात बताना चाहत हूँ। बता ना जी। कंचन। हाँ। मोर काम रायपुर में अटक गे रहिस ना। हाँ। ते जैसे घर में कदम रखे ना, वैसे रायपुर से मोर फोन आ गे। अउ आजे शाम के ना मोला रायपुर जाना है। अगर ते जा कबे, त 2-4 दिन बर चले जाहूँ। अगर ते मना करत हस, तो नहीं जाऊँ। नहीं जी, बस 2-4 दिन बर कबे तो हाँ, बहुत दिन कबे तो नहीं। अरे बाबा, 2-4 दिन के बाद आ जाहूँ। अगर नहीं जाहूँ ना, तो लाखों रुपया ना, अरे डूब जाही। हाँ जी, अउ ना जी, हमर पास पैसा रही ना, तो सब कुछ रही जी, इज्जत, पैसा, सब कुछ। हाँ। अउ पैसा नहीं है ना, तो इज्जत भी नहीं है जी। अरे कंचन। हाँ। ते तो बहुत पढ़े लिखे समझदार हस। देखत हस, आज तक ना बाबूजी माँ ए घर ला संभालत रहिस हे। हाँ। अब हमर मन के शादी होगे, अब हमर मन के जिम्मेदारी है कि ए घर दुआर खेती खार ला हमन संभालन। हाँ जी। लेकिन मैं तो शहर जात हूँ, ए घर ला कोन संभालही? ते काबर चिंता करथस जी? मोला का दिखाए बर लाए हस? अरे मैं हवों ना। हाँ यार, ए मोर गुंजा के रहत ले मोला कोनो चिंता नहीं है। ठीक है गुंजा, ए घर दुआर सब कुछ ला ना मैं तोर भरोसा में छोड़ के जा। ठीक है जी। ए गुंजा। हाँ। जब इंसान ह रात के सोथे अउ बिहाने उठे, हाँ। त का करथे? का करथे? सुत उठ के जी पूजा करे जथे मंदिर। मंदिर जथे ना? हाँ। लेकिन मैं मंदिर नहीं जाऊँ। काबर जी? काबर जानथस? मैं जब सो के उठों ना, हाँ। अपन बाबूजी माँ के पैर ल छूथों, ओकर बाद मंदिर जथों। काबर मोर लिए ना, हाँ। मोर जनम देवइया मोर माँ बाप ह मोर भगवान है। आज के बाद मैं भी ऐसे करूँ जी, जब सो के उठों ना, हाँ। तो माँ अउ बाबूजी के पैर धो। सच? हाँ। अरे, अगर अतका ते करबे, तो मोला का चिंता है? मोला पूरा भरोसा है कि ते मोर बाबूजी, मोर माँ के ख्याल रखबे। हाँ जी। ठीक है गुंजा, मैं जात हूँ, बाय। ठीक है जी, बस 2-4 दिन है। अरे बाबा, पांचवा दिन में आ जाहूँ मैं, हाँ। देखत हों ना। अरे बाबा, आ जाहूँ, बाय। ठीक है जी। चल, मोला बाबूजी से काम रहिस हे, अउ ऐसे भी बाबूजी कहत हे पंचायत आ जाहूँ कहत हे, तेकर मोर काम ला पूछ लेथों, फिर जाए सकी। बाबूजी, बाबूजी। का होगे बहू? तुहर से काम रहिस हे मोला। काम? हाँ। का काम है बहू? ओ तुमन कहत रहे हो ना, ओ खेत खाता वाला, पट्टा वाला जमीन वाला बाबूजी। अच्छा, हाँ। हाँ, तेला मोर नामे कर दूँ कहिके कहत रहे। कैसे उटपुटांग गोठियाथस बहू? अरे, तुमन तो घर के लक्ष्मी हो, हमर मन के मरे के बाद सब जमीन जायदाद सब तुहरेच बहू। आजकल के तो बाबूजी के नहीं चले। माँ कहाँ है? माँ से ही बात कर लूँ। तोर माँ हा? हाँ। अंदर में खाना बनाथे, देखे जा। मोर रहत ले ओमन खाना बनाथे? नहीं, वैसे गरम करत हे वो खाना ला। माँ। हाँ बहू। काबर वो अतका मेहनत करत हस मोर रहत ले? अरे, का होइस? एक आध दिन करे बर पड़थे। अब ना माँ, ते ना, हाँ। दिन भर बैठे रबे। मैं हावों ना तोर सेवा करे बर। अच्छा। हाँ। सुन ना माँ। का बात है? तुमन कहत रहे हो ना वो का बात है? खेत वाला, पट्टा वाला जमीन वो। हाँ। ओला ना मोर नामे कर दूँ कहिके। नहीं बहू, इते का सोचत हस? तोला तो पता हवे ना कि अभी किशन गे हे बाहर, अउ किशन आए बर अभी हफ्ता भी टाइम लागही, तब तक किशन ला आन दे, ओकर बाद फैसला करबो। नहीं माँ, वो तो पांचवा दिन में लौटहूँ किहिस हे, ओकर आत तक ले कोन जाने। तेकर सेती बोलत रहेंव माँ, जल्दी जल्दी मोर नामे कर दूँ कहिके। नहीं बहू, काबर कि तोर नामे मैं कर दूँ, पर मोर बेटा हे, अउ मोर बेटा ला बिना पूछे मैं अतना बड़ा फैसला ला नहीं उठा सकूँ। तोर तीन झन बेटा हे माँ, ओमे के बांटा मिली या नहीं मिली, मैं का गारंटी, का भरोसा? अरे, सब ए मया के अउ सब हे। मैं जानत हों माँ, ते मोला मया नहीं करस, ओकर सेती बोलत हस ना, ते मोर नाम में नहीं करने वाला हस कहिके। अइसे बात नहीं हे, पता हे तोला, ये किशन अभी बाहर गे हे, अउ अगर इतना बड़ा फैसला मैं अकेला कर लूँ तो का बोलही वो मोला? ओकर सेती बहू, जब तक किशन नहीं आही, तब तक मैं तोर नाम में नहीं कर सकूँ। ते का बोले? नहीं करस मोर नाम में? नहीं बहू। नहीं करस? मैं बोले ना नहीं बहू। तो ठीक हे बुड्ढी, ते भी एक बात सुन ले। का बात हे बहू? ते बोलत हस ना नहीं करस कहिके? हाँ बहू। तो ते भी मोर घर में रह के भी कोई भी अधिकार नहीं हे। अइसे ते का करत हस? हाँ। कौन से हक से ते बोलत हस कि ते मोर घर में नहीं रहबे? मोर पति के हक से बोलत हों। तैं तो तोर पति के हक से बोलत हस, पर मैं भी मोर पति के हक से बोलत हूँ। ए घर में मैं इतना बड़े सपना सजाए हूँ अउ ते बोलत हस कि ए घर से निकल जा। अब आसानी से मैं निकल जाऊँ। वो तो सपना ही रह जाही, समझे? अउ तोर सपना मैं कभी पूरा नहीं करूँ। अरे, तुमन ला घर में का होत हे? लक्ष्मी? का जी? ये दोनों सास बहू में का होत हे तुमन? का होत हे? आप मन ला तो पता हवे कि किशन गे हे बाहर, अउ आज तक से में ना मोर बेटा नहीं बोले हे कि माँ जतना जमीन हे, ओला मोर नाम में कर देहूँ कहिके। अब बहू आए, एक हफ्ता नहीं होइस, अब बहू बोलथे कि सब जमीन ला मोर नाम में कर दो। अइसे कइसे कर दूँ जी मैं? नहीं लक्ष्मी, अरे हमर ए बुड्ढी! ये आगे खड़े कर का भाषण दिया था? तो निकल के इनकर मोर घर से। अरे बहुत तो समझ नहीं आए। चल। अरे बहू, तोला का होगे? दिखाई नहीं देता है। अरे दोनों सास बहू अइसने घर में लड़ाई झगड़ा होहू तो घर कइसे चलही? तो ते भी ओकर साथ देथस बुड्ढा, तो ठीक हे, ते भी मोर घर से ही आउट हो जा। का बोलथस बहू ते? हाँ। ए, ते मोर घर के इज्जत अस, मोर मान अस, मोर सम्मान अस। ते का करत हो जी आप मन? जे बहू सास ससुर के इज्जत करे ले नहीं आई, ओकर सामने बहस करके ये आप मन के इज्जत हे अउ बदनामी हे। जब ये गांव मोहल्ला सुनही तो का कही? बहू ला तो बोले नहीं पर आप मन ला। बहू। जा तो ये धक्का मार के निकालो। मैं तोर हाथ जोड़ के माफी मांगत बहू। अगर हमर से कहीं आप मोर रहते हुए आप मन माफी मांगत हो। आज तक से मैं ऐसे नहीं देखे रही हूँ कि आप मन मोर सामने अपन हाथ फैलाओ। नहीं लक्ष्मी, मोर घर के इज्जत हे, मोर घर के इज्जत ला चार समाज में नीलाम नहीं करो। नहीं जी, पर आप मन बोले ना, तो समझ नहीं आए। शायद मैं धक्का मार के निकालना पड़ी मोला। चांद न बदला, सूरज न बदला। और एक बात, दोबारा ना मोर घर में कदम ही मत रखो। का बोलत हस बहू ते? हाँ। तोर मन के शकल भी देखे ले नफरत लागथे। बहू, आज तो यही सास ससुर ला धक्का मार के निकालत हस। कल यही सास ससुर ला तई खोजबे। मैं तो सोचे रहे हों तोला कि ओकर माँ अउ बाबूजी नहीं हे, तो हमन ला माँ अउ बाबूजी से मंगा मांगही। पर गलती तो मोर हे। अरे आज मैं शादी की जिद नहीं करतेंव, तो शायद आप मन ला ये दिन देखना नहीं पड़तिस। ये सब तोर कारण होय लक्ष्मी। तेकर सेती मैं बोलेंव कि ये साल किशन के शादी नहीं करो, नहीं करो। माने तोर जिद कारण देखत हस का नतीजा भुगतना पड़त हे। लेकिन एक बात हे लक्ष्मी, ये घर के झगड़ा चार समाज में नहीं जाना चाहिए। का कहत हो जी आप मन? जब ए गली में चलबो, कोई ना कोई तो देखही हमन ला। अउ कभी हमन ह एक साथ ए घर से कभी निकले नहीं हन। अउ जब आज हमन एक साथ निकलबो तो ए पाला मन ह का बोलही, ए गांव वाला का सोचही हमन ला? ये आप मन के गलती नहीं, मोर गलती हे। काबर कि मैं भी काकरो साथ ऐसे करे हूँ। ओकर सेती आज भगवान मोर साथ करत हे। अरे। बोलना का चाहत हस लक्ष्मी तैं? बोलना का चाहत हँव? जेन बेटा ला आप मन ह, अउ जेन बेटा आप मन ला देवता के जइसे सम्मान करत रहिस हे, व्यवहार करत रहिस हे, आज वही बेटा ला मैं आप मन से दूर कर देंव। अउ आज देख मोर हालत, जही धन दौलत के लालच में मैं राजा ला ये घर से धक्का मार के निकाले रहे हँव। आज वही धन दौलत मोला धक्का मार के ये घर से निकाल। मैं आज राजा बेटा ला ये घर से नहीं निकालतेंव, तो शायद मोर ये हाल नहीं रहतिस, नहीं रहतिस। राजा बेटा, मोला माफ कर दे बेटा। कतना नीच गलत सोचे। जहाँ भी हस, लौट आ राजा, लौट आ। राजा, जे माँ तोला सौतेला समझ के घर से निकालत हे ना, एक दिन वो तोर लिए रोही, रोही, रोही। मैं सोचे रहेंव लक्ष्मी कि मोर भाग्य में लक्ष्मी जइसे पत्नी मिले हे, लेकिन तैं मोला देख के नहीं, मोर चीज ला देख के आ रहे। आज राजा बेटा मोला तैं अलग करके बहुत बड़े गलती करे लक्ष्मी। नहीं जी, बड़े बाबा। लक्ष्मी, लेकिन बात ला छुपा के तैं बहुत बड़े गलती करे लक्ष्मी। आज देखत हस मोर परिवार कतना बिखरत हे। हे बाबू, मोर राजा बेटा जहाँ भी होही, मोला एक बार मिला दे, ताकि मैं अपन गलती के माफी मांग सकूं। लौट आ राजा, राजा बेटा। जिंदगी यही है तो फिर जिंदगी है क्या? जिंदगी यही है तो जिंदगी है क्या? भगवान किस कसूर की दी है किसे सजा? जिंदगी यही है तो जिंदगी है क्या? जिंदगी यही है तो जिंदगी है क्या? बेटा, मोला माफ कर दे। अरे, मैं तो तोला माँ बना अपन कोख में रखे। पर आज मैं तोला छोड़ के जात हँव बेटा। लक्ष्मी। हाँ जी। एक तो तैं दिन भर के खाए पिए नइ हस, ये मंदिर करा 2 मिनट आराम कर ले, तब तक मैं कुछ खाए पिए के व्यवस्था करत हँव। ठीक है जी। बैठ। सुनत हस जी? हाँ अंजलि। सब जगह तो घूम लेन। हाँ। लेकिन एक जगह घुमाए बर तो बाकी हे ना। कौन से जगह के बात बोलत हस? इतना जल्दी भूल गे? अरे यार, बिजनेस के काम हे ना, इतना व्यस्त रहे हँव, शायद मोर माइंड से उतर चुके हे। जगन्नाथपुरी बोले रहेस ना। ओहो, जगन्नाथपुरी जाना हे ना? हाँ। चल ठीक हे, मैं ऑफिस से छुट्टी ले लेत हँव, तोला सीधा जगन्नाथपुरी। हाँ। चल। पहले तूने खुद हंस कर यहाँ औरों को है बचाया, तू क्या जाने खुद के मन में कितना पाप समाया। आज ये जाना क्यों ये पापी दुनिया बची हुई है, तुझ जैसे अच्छे लोगों धरती टिकी हुई है। हाँ धरती टिकी हुई है, हाँ धरती टिकी हुई है। अंजलि, अरे यार, सेव केला खरीद ले यार, मैं तब तक थोड़ा सा मोबाइल में बात कर लेता हूँ। हाँ। ठीक तो, मोर पति हर सुख अउ दुख में साथ दिस हे। अउ अइसे समय में मोर पति ला मैं अकेले भेज देहूँ? नहीं, मैं भी काकरो से मदद करहूँ। शायद कोई मदद मांगहूँ तो दे दिही। शायद यही बेटा से जाके बोलथों। बेटा, ए बेटा, कुछ खाए के रखे दे दे बेटा। अरे यार अंजलि, कुछ हे तो दे दे यार, ये मला। रिहिस जी, लेकिन लइका मन ला दे देंव मैं ओला। नहीं हे कुछ। चल ठीक है, मोला कुछ पैसा दे देथन, ताकि घर मदद हो जाए। हाँ, दे देव जी। है ना? का होगे जी? अरे यार, ओमन कोन हे जानथस? ये मन कोन हे? अरे यार, ओमन तो मोर माँ बाबूजी हे। मोर माँ बाबूजी हे। ये मन आपके माँ बाबूजी हे? लेकिन आप तो कहे रहे हो जी कि मोर माँ बाबूजी सरपंच सरपंचिन हे। अंजलि, वही मोला समझ नहीं आते। अरे मोर बाबूजी गांव के सरपंच और माँ गौंटनिन, जेकर पास कोई भी चीज की कमी नहीं। अरे नौकर चाकर इर्द गिर्द में घूमत रहते। लेकिन आज मोर माँ बाप भीख मांगत यार। हे भगवान, मैं आज खाती लगा। अरे हमन ओकर दो दो झन औलाद होते हुए हमर माँ बाप दर दर भटकत। माँ, माँ, माँ। बाबूजी, माँ, तुमन यहाँ कैसे? बाबूजी, अउ तुंहर मन के अइसे हालात कोन करिस बाबूजी? कोन करिस? माँ, तुमन ला अइसे स्थिति में लाने वाला कोन हे माँ? कोन हे, ओकर नाम बता। राजा बेटा, मैं तो तोर बड़े भैया के शादी कर देंव। ये समझ के शादी करेंव, तोर बाबूजी ह मोर बुढ़ापा के सहारा हो जाही। पर जय धन दौलत के लालच में मैं तोला वो घर से निकाले रहेंव। अब वही धन दौलत के लालच मोला निकाल दिस हे। हाँ बेटा, तोर भाभी मोला धक्का मार के घर से निकाल दिस हे राजा। माँ, चल माँ, बड़े भैया साथ में नहीं थे, लेकिन आज ये तो दूसरा बेटा सामने में माँ। चल माँ, चल मोर घर। नहीं राजा। माँ। मैं तो तोर गुनहगार हों राजा। मोला माफ कर दे। माँ, तैं मोला अपन से दूर एकर वजह से करे ना कि मोर राजा बेटा अपन खुद के पैर में खड़े हो जाए। अरे खुद के वजूद बनाए, खुद के स्टेटस रैंक बनाए। लेकिन माँ, आज तोर ये बेटा हे सामने माँ। चल ना माँ, चल मोर घर में चल। तैं तो पूरा भोला हस राजा। कभी मैं तोला माँ के प्यार नहीं दे सकेंव राजा, कभी तोला माँ के ममता नहीं दे सकेंव। अउ आज तैं मैं घर से निकलेंव तो अपन साथ ले जाए बर तैयार हस राजा। अरे मोर जैसे मौसी मन ला तो मर जाना ही ठीक हे राजा। हाँ बेटा। माँ, चलो ना माँ, वो घर तुम्हारा रास्ता दिखात हे माँ। राजा बेटा। हाँ बाबूजी। अरे, आजकल के जमाना में कोई लड़की सन घूमना अच्छा नहीं होय बेटा। कोन लड़की हे? ये बाबूजी, ये तोर बहू हे बाबूजी, अंजलि। ते शादी कर ले राजा। हाँ बाबूजी, मोर स्थिति परिस्थिति अइसे रहिस बाबूजी कि मोला शादी करना पड़ गे, लेकिन आज तोर बेटा जो मुकाम हासिल करे ना बाबूजी, ओकर पूरा पूरा हकदार अंजलि हे बाबूजी। नहीं तो तुमन तो अपन औलाद ला खो ही दे रहे। राजा। बेटे, अइसे बोल के मोर दिल ला मत दुखा राजा। पर राजा, हमर मन के आशीर्वाद सदा तोहर साथ रही बेटा। जा बेटा, जा। नहीं माँ, बाबूजी, मैं तुम्हाला लेगे बगैर ना मैं यहाँ से नहीं जाऊँ। चलो ना बाबूजी। नहीं बेटा, जाए बर तो हमन चले जाबो, पर आज तो बड़े बहू घर से निकाल दिस, कल ये छोटी बहू धक्का मार के निकाल दिस। तो कहाँ जाबो राजा हमन? हमर हालत में हमन ला छोड़ दे राजा, जा बेटा, जा। नहीं माँ, ऐसे मत बोलो, ऐसे बोल के मोला शर्मिंदा मत करो माँ। तोर बड़े बहू निकाल दिस तो का होइस? लेकिन तोर छोटे बेटा अउ छोटे बहू तो हे ना, चलो हमर साथ। चलो माँ। चलो ना बाबूजी। का कहत हव जी? अउ आप मन जहाँ जाहू, मैं वहाँ जाहूँ। लक्ष्मी, अरे बहू बेटा कहात हे तो नहीं जान? चल। चल जी। खुशियों का दिन आया है, जो मांगा वो पाया है। आज मुझे मेरी माँ ने बेटा कह के बुलाया है। खुशियों का दिन आया है, जो मांगा वो पाया है। आज मुझे मेरी माँ ने बेटा कह के बुलाया है। माँ, मेरी माँ, माँ, ओ मेरी माँ, माँ, मेरी माँ, माँ, ओ मेरी माँ। क्या तुम्हें पता है, ऐ गुलशन, मेरे दिलबर आने वाले हैं, कलियाँ हम दिल को बिछाने वाले हैं। क्या तुम्हें पता है, ऐ गुलशन, मेरे दिलबर आने वाले हैं। अरे यार, मैं भी कतका भुलक्कड़ हूँ। लेकिन नवा नवा शादी करके घर में गुंजन लाने हूँ अउ छोड़ के मैं शहर आ गया हूँ। अरे काम अइसे भी मोला पड़ गिस कि मोला छोड़ना पड़ गे। अरे दो-चार दिन बर तो मैं आए रहे हूँ शहर ला, लेकिन काम अतका बढ़ गिस कि मोला 6 महीना रुकना पड़ गे। अउ 6 महीना के बाद आज मैं घर जात हूँ। घर में मोर बाबूजी, माँ, मोर भाई अउ पगली मोर बीबी। अरे गुंजा तो मोर नाम ले लेके रोत होही पगली ह। ए गुंजा, मैं आत हूँ पगली, मोर इंतजार कर। अरे मोला अइसे लगत हे कि आज मैं मोर गुंजा से पहली बार मिले बर जात हूँ, अइसे लगत हे। ए गुंजा, आवत हूँ। ये पहली बार का मिलना भी कितना पागल कर देता है। कुछ कुछ होता है सांसों में, पर ना जाने क्यों होता है। ओ, बाहों में भर कर वो हमको मदहोश बनाने वाले हैं। कलियाँ बिछाना, हम दिल को बिछाने वाले हैं। क्या तुम्हें पता है, ऐ गुलशन, मेरे दिलबर आने वाले हैं। गुंजा। काय जी? ए गुंजा। हाँ। अरे दरवाजा तो खोल। उठ रबे जी, दरवाजा खोलत हूँ। अच्छा। हाँ। ए गुंजा, अरे का होगे? अरे मैं कतना दूर से आए हूँ। अरे मैं सोचत रहे हूँ कि मोर गुंजा देख के मोला खुश हो जाही, अउ ते मोला देख के भागत हस। अरे बाबा, मोर से का गलती हो गई? आय तो फोन काबर नहीं करे? ओ, फोन नहीं करे तेकरेच बर रिसाय हस। अरे पगली, मैं सोचे हूँ अचानक मोला देखही दरवाजा में, त देख के खुश हो जाही कहिके फोन नहीं करे हूँ। अउ एक कनी बात बर रिसाय हस। के दिन ले रिसाबे बता तो। मोर बिना रह सकथा? नहीं जी। त काबर रिसाय हस? चला। आज तो मैं बहुत खुश हूँ गुंजा। काबर जी? अरे मोला गर्व हे तोर ऊपर। अरे अतका बड़ घर ला मोर संभाले, हाँ। मोर खेती खार ला संभाले, मोर बाबूजी माँ ला संभाले। अरे आजकल के बहू मन ना अपन फैशन में अपन दिन ला काट देथे। अउ ते अतका बड़ घर ला संभाले। अरे मैं अगले जनम में कोनो अच्छा काम करे रहे हूँ ना, तब जाके ए जनम में मोला तोला हाँ जी। पाए हूँ। तुमन ला बोले रहे ना, मैं सुबह शाम माँ और बाबूजी के चरण ला पैर पड़हूँ कहिके। अच्छा, वाह गुंजा, आज के बाद कोई भी मोला बोल के देखे रे, ए किशन तोर बीबी अइसे कहिके, मैं छाती ठोक के बोलहूँ यार, मोर बीबी जइसे काकरो बीबी नहीं हे। अच्छा जी। अउ माँ बाबूजी कहाँ गे? ए बाबूजी! सुना था जी। हाँ? ओमन ला तो मैं जगन्नाथपुरी भेजे हंव जी। बाबूजी अउ माँ ला जगन्नाथपुरी भेजे हस? हाँ। अरे ये तो अउ खुशी के बात हे रे गुंजा। हाँ। देख ना, आजकल के बहू मन ना अपन के सास ससुर ला खेत खार में काम करे बर भेजथे। हाँ जी। गोबर कचरा करत हे, घर में झाड़ू पोछा करत हे। हाँ। अउ तैं मोर बाबूजी माँ ला जगन्नाथपुरी भेजे हस। हाँ जी, ये उमर में नहीं जाही तो कब जाही जी? अरे, अतना समझदार होगे मोर गुंजा। हाँ जी, काकर बीबी हंव? अरे मोर, ए गुंजा। हाँ। खाली बातचीत करबे कि कुछ व्यवस्था करबे? तैं आए हस ना जी। हाँ? तो खुशी के मारे भुला जात रहेंव। अच्छा। अभी रुक जी, 2 मिनट में लाहूँ बना के। जल्दी ला, मोला जोर से भूख लगत हे। हाँ। भैया। का होगे? भैया। का होगे? तैं बने करे भैया, जल्दी आए तो। अरे जल्दी नहीं हो, अरे अउ जल्दी आ रहेंव, लेकिन काम पड़ गिस ना, ओकर सेती रुक गेंव। मोला घर में बिकट कपासी लागथे भैया। काबर? या घर में कंबल सूटर नहीं लेथे रे? नहीं लागे भैया, डर के मारे। डर के मारे कांपथस? हमर घर में रात रात के परेतिन झुकथे। परेतिन? हाँ हो। कोते में के रे? पीपर के। हैं? हाँ। ओला तो बंधवाय रहे हन। अरे फेर खुल गे। अच्छा। हाँ। चिंता मत कर, मैं आ गेंव। तैं आ गे? हाँ। नहीं लागे भैया, अउ तैं बांधबे हैं। सुन ना। हाँ? अरे मैं का सुनत हंव पूरा बस्ती में यार। का सुनत? जोन करा जाबे तो मोर गुंजा के चर्चा। अच्छा। जोन करा जाबे तो मोर गुंजा के नाव। हाँ, हाँ। अरे ओती ले आत रहेंव ना। हाँ। त ओकरा चार पांच झन सियान मन ह बइठे हे, बीड़ी पियत हे। बीड़ी पियत हे? हाँ। अच्छा। अउ गोठियात हे जाने। हाँ। अरे जब से ना हमर गांव के सरपंच ह ओकर बड़े बेटा के बिहाव करे हे, करे हे। तब से ना ओकर घर ला ओकर बहू ह इसनेच किहिन हे। हाँ। अउ मोला देख डारिन। ए बाबा। मोला देखिन तहां चुप होगे। चुप होगे। अउ काय गोठियाही कहिके खड़ा रहेंव। हाँ। जब तक मैं खड़ा रहेंव, सब झन चुप होगे। ए बाबा। अब एती ले आए ना, हाँ। त ओही करा बोरिंग करा जी। हाँ। माईलोगन मन बइठे हे। ओमन कइसे करत हे? ओमन गोठियात हे। हाँ। कोने मंजन घसत हे, कोने बर्तन मांजत हे, कोन पानी भरत हे। हाँ, हाँ। अउ गोठिया, जानत हस या? हाँ, कथे, काय? हाँ। लक्ष्मी। हाँ। हमन आज तक ले लक्ष्मी नहीं देखे रहेन। हमर दाई के नाव हे। जब, हाँ, हमर दाई के नाव नहीं होथे जी। हाँ, हाँ। जब से ओकर बहू ल लाने हे, हाँ। ती दिन से देखे बर मिलथन। ओहो। त कइसे आ? अई का करबे? ओकर बहू ओकर मन के अतकी इसनेच किहिस हे। ए बाबा। अउ मोला देख डारिन। टप ले। चुप होगे रे भैया। ए बाबा। त ये बता। हाँ। अरे मोर गुंजा अइसे का काम कर दे हे बस्ती में रे? हाँ। जोन करा जाबे मोर गुंजच के नाव। मतलब तैं आधा बात ल सुने हा। हाँ। आधा ला मैं बता देत हंव। या, तैं जानत हस? जानत हस, घर में 24 घंटा खुसरे हों, नहीं जानहूं। कोन आथे, कोन जाथे, कोन सुते हे, कोन रेंगत हे, कोन हे। हाँ, हाँ। सब ला जानत हस तैं ह। ए, सुन ना, मोर गुंजा का का करथे रे घर में? भैया, हाँ? तैं विश्वास नहीं करबे, जब ले तैं घर छोड़ के गे हस ना, हाँ। भौजी ह पूरा घर ला संभाल दिस जी। समझदार हे यार। माँ कसम कहत हंव, ओ 4 बजे रथे उठे। हाँ। हाँ, हाँ। ओ घर के गोबर कचरा बर्तन बासन मांज के छानी में चेक के गोबर लीपथे। छानी में चेक के? हाँ हो। मैं कभू नहीं देखे हों रे। महूं तो नहीं देखे रहेंव, ओदी देखेंव तो मैं पागल हो गेंव भैया। अरे मोर गुंजा पढ़े लिखे। हाँ। कोनो नवा तरीका निकले होही ना। हाँ, हाँ, हाँ। अब भैया, हाँ। वो हंसिया धर के खेत चल देथे। का बात करथस? माँ कसम। आज तक ले मोर गुंजा हंसिया धरे नहीं जाने। अरे तोर जाए के बाद धरे बर सीख गिस हंसिया। हाँ। हाँ। धान लू डारथे। ए, ओकर धान लुए ला देखबे ना, पागल हो जाबे भैया। अच्छा। बनिहारिन मन ला मेड़ में बइठार देथे। हाँ। अउ मोबाइल धरा देथे। हाँ। अउ कार्टून लगा देथे। अच्छा। अउ अपने भिड़ जाथे। हाँ। अउ ओ चार झन के पांत ला एक झन धरथे। अच्छा। अइसे धरथे हंसिया ला। हाँ। अउ खप, खप, खप। वो तो हार्वेस्टर फेल हो जाही रे। माँ कसम कहत हंव, हार्वेस्टर ला बेच दे। बेच देबो। अउ कोई काम के नहीं। आखिर बीबी काकर ए? काकर ए, तोरे, तोरे। हाँ। अरे, मैं कोनो अच्छा काम करे रहे होहूं अगले जनम में। ते हा? तब ई जनम में ना, हाँ। मोला बीबी के रूप में गुंजा मिले हे। हाँ, सही बात हे जी, तैं किस्मत वाला हस भैया। अउ तैं बता देख। हाँ। मोर बीबी जइसे काकरो बीबी हे? ए भैया, कोई नहीं हे, पूरा छत्तीसगढ़ में नंबर 1 हे। हाँ। ओकर सही बहू तो गाँव में नहीं हे। अउ होय भी नहीं। होय भी नहीं। भगवान करे झन होय भाई। इसने बात ला सुनथों ना। हाँ। अरे गर्व के मारे मोर छाती चौड़ा हो जाथे। रा, रा, दम धर। अउ बताहूँ, अउ चौड़ा होही, टेप में नापबो। तहाने एमे हाईवा चलही, हाईवा। अउ का का करे हे रे? अउ काय करे हे? हाँ। भैया, ते विश्वास करबे? हाँ। ओकर से का बताओं रे, ओकर तारीफ करत ना मोर तो थक नहीं लागत हे। भैया, हाँ। वो बीबी नंबर 1 हे। ओ my God. बहू नंबर 1 हे, भौजी नंबर 1 हे, अउ ओह एक नंबर के संस्कारी, अउ काय चरित्रवान, हरामजादी, कुत्ती, कमीनी, ना। तोर हिम्मत कैसे होइस बे? मोर बीबी गुंजा ला हरामजादी बोले के तोर हिम्मत कैसे होइस? अरे माफी मांग। सारा बस्ती के मन मोर गुंजा के गुण गात हे। अउ तैं ओकर बदनामी करत हस बे। माफी मांगू? हाँ। काबर? काबर कि ते जलथस। जलथंव नहीं। गुंजा अउ मोर जोड़ी ल देख के तोला बर्दाश्त नहीं होय। ओहो। तेकरे सेती अलग करे के खातिर ना, ओकर तेहा बदनाम करत हस। वाह रे लैला मजनू, मैं जलथों। अरे सच्चाई बतात हों। सच्चाई? काबर? सच्चाई हजम नहीं होथे? अरे सच्चाई मोला पता है। अरे अतका बड़ घर ला संभालिस, मोर बाबूजी माँ ला संभालिस, यहाँ तक कि मोर बाबूजी माँ ला ना, हाँ। जगन्नाथपुरी भेजे पूजा करे बर। जगन्नाथपुरी? हाँ। अपन आँखी ले पट्टी हटा के देख, ए अंधरा कनवा, डौकी के गुलाम। अरे माँ बाबूजी तो घर ले धक्का मार के निकाले रे। बस, बहुत हो गया। अउ एक लफ्ज भी बोले ना तो मोर से बुरा कोनो नहीं होही। आखिर ते अपन औकात दिखा दे ना। ते का समझथस कि ते मोर भाई अस? भाई नहीं बे, ए घर के नौकर अस, नौकर। नौकर नहीं रे, अरे कुत्ता अस, कुत्ता। अरे तोला का पता, तोर सच्चाई ना मैं बतात हूँ। अरे तोर माँ बाप तो तोला जन्म कर दिस, अरे कचरा में फेंक दिस, कचरा में, पोसे के डर में। मोर माँ ना जब कचरा फेंके बर कचरा के डब्बा में गिस ना, तैं वहाँ पड़े रहे हस। तब मोर माँ वहाँ से उठा के तोला घर में लाइस, अपन छाती के दूध ला पिला के तोला बेटा बनाइस। अउ मैं तोला अपन भाई बनाए। अउ ते का करे? आज अपन बड़े भाई की बीवी के ऊपर में इल्जाम लगाथस, भैया, ना, ये सब झूठ है भैया। झूठ। अरे मैं सच बोलत हूँ भैया, एक बार विश्वास कर ले भैया। ए, मोर माँ गलती करिस, मैं गलती नहीं करूँ। अरे तोला ये घर में लान के गलती करिस। अरे तोर जगह में एक कुत्ता लाने रहतिस, कम से कम एक जूठा कांटा खा के दरवाजा में बैठे तो रहतिस। तोर जैसे नमकहराम तो नहीं होतिस। चल, चल। चल, चल। भाई बोलो ना, चल निकल। बोले नहीं चाहिए इसे भाई। परबुधिन के बहू। हाय। परबुधिन बहू। मार दे, मोला जान से मार दे, लेकिन जब तक सच्चाई नहीं बताहूँ ना, घर छोड़ के नहीं जाओं। काबर के घर के नमक खाए हों, नून चाटे हों, नून। अरे घर ला बर्बाद होने हों नहीं दों, समझे? तोला सच्चाई बताए बिना नहीं जाओं भैया। ए जसमी, काकरो ऊपर इल्जाम लगाए से पहले ना सबूत की जरूरत पड़थे। अउ तोर पास में मोर गुंजा के खिलाफ का सबूत है रे? सबूत? वाह भैया वाह, आज ते मोला सबूत मांगत हस? हाँ। अरे बचपन से लेकर आज तक, अरे एक एक खटिया में सुतेन, एक ठा थारी में खाएन, यहाँ तक कि एक ठा चड्डी ल पहिरेन। ते में सबूत नहीं मांगे। अउ आज वो काली के आए वो टूरी बेंदरी, ए! वो फर्री पौधा। एक लफ्ज बोले ना मोर गुंजा के बारे में। मोला सबूत मांगत हस, अउ घिरला घिरला के मारत हस। हाँ। यहाँ से निकल जा, नहीं तो जान से मार दूँ, समझे? मार दे जान से, लेकिन भैया तोला सच्चाई जाने पड़ही, समझे? अच्छा। अब तो कान सुने पड़ही। अरे सच्चाई जानबे, तोर पैरों तले से जमीन खिसक जाही। ए, फसल की जा। सबूत चाहिए ना, तोला सबूत चाहिए। अरे मोर गुंजा वइसे कोनो काम नहीं करे, जेकर वजह से मोर सिर नीचे हो जाए। अरे मोर गुंजा के ऊपर तो मोला गर्व है, गर्व। गर्व है। अरे ऐसे ही मोर नाव जेसीबी नहीं हो, समझे? अरे सीआईडी में भी देखथों। तोला सबूत चाहिए ना? तोला देथों सबूत, रुक। तोला सबूत चाहिए? ए मोबाइल में का सोचे? तोला सबूत चाहिए ना? नहीं। सबूत चाहिए? देख सबूत। बिना विचारे जो करे, सो पाछे पछताए। काम बिगाड़ो अपनो, जग में होत हँसाए। बाबूजी! माँ! माँ, मोर ऊपर कतना विश्वास करे रहे माँ, कि मोर किसान बेटा मोला पानी दिही, मोर सेवा करही कहिके। आज मोर बीबी तो मोला घर से निकाल दिस माँ। अरे, जब मोर बाबूजी ये गांव में निकले, तो काकरो हिम्मत नहीं होय ओकर सामने में खड़ा होय के। ओ मोर बाबूजी ला मोर बीबी धक्का मार के निकाल दे। अरे, आज तक तो मोर माँ ला मोर बाबूजी उंगली नहीं उठाय रहिसे। ओ बाप, माँ ला मोर बीबी थप्पड़ उठा दे। अउ जोन इंसान मोर सच्चाई खोलत हे, मोर आँखी के पट्टी खोलत हे, ओला झूठा साबित करके मैं घर से निकालत हँव। अउ मैं सोचत हँव कि मैं पढ़े लिखे समझदार हँव, अइसे पढ़े लिखे होना बेकार हे। जोन अइसन दाई ला पहचान नहीं सकेंव। ए मिस जसमी, मोला माफ कर दे यार। भाई, काकर भाई? मोर। कोन भाई? ते। मर गे! नहीं भाई। मर गे! मर गे तोर भाई। नहीं। खतम हो गे रिश्ता हमेशा के लिए। ते मोर बर मर गे, मैं तोर बर मर गे। नहीं। अरे, अरे, काय गलती करे हँव? अरे, सच्चाई बताए, वो भी घर ला बचाए बर। तेकरे सेती मैं इतना बड़ी सजा दे भैया। अरे, मोला लाते लात मारे, मोला ओकर बर मोला तकलीफ नहीं, लेकिन ते मोला कुत्ता बोले, कुत्ता। मोला नौकर बोले, नौकर। नहीं बोलों भाई। अपन माँ बाबूजी ला कभी जिंदगी में नहीं देखे हँव, लेकिन तोर माँ बाबूजी ला अपन माँ बाबूजी, तोला बड़े भाई समझत रहे हँव, लेकिन ते मोला आज एहसास दिला दे कि मैं घर के नौकर हँव। हाँ, नौकर हँव भैया, लेकिन गद्दार नहीं भैया, वफादार हँव भैया। भैया, ठीक है भैया। भाई, भाई, आज के बाद नहीं बोलों। नहीं, खतम हो गे तोर मोर रिश्ता। हाँ, अभी इसी वक्त तोर घर छोड़ के जात हँव। अरे, कहाँ जाबे? कहाँ जाहूँ? अरे, कहीं भी जाहूँ। जे घर में सच बोले से सजा मिलथे ना, उहाँ मैं एक पल, एक मिनट नहीं रुकों। मुबारक हो तोर ताजमहल, अउ वो तोर गुंजा रानी, पूजा करबे जा, पूजा करबे। जात हँव, अउ कभी लौट के नहीं आँव। अरे, रेलगाड़ी में जाहूँ, मूंगफली बेचहूँ। मूंगफली, टाइम पास, टाइम पास। चाय बेचहूँ, गरम चाय, गरम चाय। लेकिन मैं घर नहीं आँव रे। मैं कुत्ता हूँ। भू, भू। नहीं भाई, ते मोर भाई। तोर गंदा हाथ से मोला छूबे मत, समझे? मैं साबुन में नहाए हँव। अउ तोला का लगथे, हैं? अरे, काकरो घर जाहूँ, लइका खेलाहूँ, चड्डी साफ करहूँ, लेकिन तोर घर नहीं आँव, समझे? अब मोला रोके के कोशिश मत करबे, नहीं तो मार दूँ 2.5 किलो के हाथ में। मार देबे। ते मोला बड़े भैया नहीं समझस। हाँ, नहीं समझा। ते मोर भाई नहीं होस। नहीं हो जा। मोर बात नहीं मानस। नहीं मानों। चल ना भाई, घर। दिमाग खराब मत कर। ए! Get out! Get out बोलों ना मैं। मोला नहीं चाहिए तोर जैसे भाई। ते का समझथस रे? ते यहाँ से चले जाबे तो मैं तोर बिना रह नहीं सकों। भाग। तोला का लगथे, मोर अटक गे? मोर एके नहीं अटके। मोर नहीं अटके, जा। जा भाग। जा तो जा। अब कभी लौट के नहीं आओ। अरे, अरे। नहीं, मोला बका बक मार साला कुत्ता हरामी साला। ते मोर भाई होते तो मोला छोड़ के जाते का? ऐ मेरे दोस्त, लौट के आजा, बिन तेरे जिंदगी अधूरी है। ऐ मेरे दोस्त, लौट के आजा। भैया, भाई, भैया। नहीं मारों भाई, आज के बाद नहीं मारों, नहीं मारों, नहीं मारों भाई। भैया, ते मोला मारे हस भैया। भैया, सूजी देवाबे। भैया, भैया, ओला ते घर ले निकाल भैया। अरे तोर सही हजारों, तोर सही मोला भैया नहीं मिले, लेकिन ओकर सही तोला हजारों मिल जाही। कोन ला? अरे भौजी, छी रे, ओला तो भौजी कहे म मोला शरम लागत हे। अरे वो गुंजा टूरी, भैया, ओकर सही तोला हजारों मिल जाही। भैया, तोर बर दूसरा शादी करबो। अरे लड़की नहीं मिलही, सेकंड हैंड लानबो, सेकंड हैंड। चूरी पहिरा के लानबो रानी छारी ला। हाँ, जसवी। लेकिन वो निकाल। जोन औरत घर मान मर्यादा सब ला भुला जाथे ना, वइसन औरत नहीं चाहिए। जोन बहू अपन सास ससुर के इज्जत नहीं करे, वइसन बहू नहीं चाहिए। अउ जोन बीवी अपन घर के मर्यादा ला भुला जाथे ना, वइसन बीवी नहीं चाहिए। गुंजा, ए गुंजा। अब प्रसाद खाबे। मटमठी साले। अभी गुंजा। बोरी किंजा काय जाथे। जी, काबर चिल्लात हस? अरे, एक बात तोला पूछे म भुला गे रहूं गुंजा। का बात ला जी? अरे, बाबूजी मन जगन्नाथपुरी गे हे ना? हाँ। अरे, बहुत दिन हो गे, आत नहीं ओमन ह, कब आही ओमन? बाबा, ओमन नरसों तक वापिस आ जाही जी। बाबा। अच्छा, नरसों तक आ जाही? आ जाही। तोला कइसे पता चलिस? कइसे पता चलिस? हाँ। मोला बाबूजी फोन करे रहिसे जी। अच्छा, हाँ। बाबूजी तोला फोन करे रहिसे? हाँ जी। कि नरसों तक मैं आ जाहूँ। हाँ। अच्छा। अरे मोर सामने में अतना बड़ झूठ बोलत हस, तो बाबूजी अउ माँ के सामने में कतना बड़ झूठ बोले होबे। ओ गुंजा, मैं तोला विश्वास करेंव, पता हे? मोर विश्वासघात कर दे। वाह गुंजा, अरे तैं मोर से वादा करे रहे हस कि अपन सास ससुर ला मैं अपन माँ समझ के मैं ओकर सेवा करहूँ। ऐ सेवा हे तोर। वाह, जोन घर में मोर माँ बाप नहीं हे ना, ओ घर में अइसन औरत के कोई दरकार नहीं हे। Get out! नहीं जी। मैं बोलेंव ना। नहीं जाऊँ। नहीं जास? नहीं। अरे मैं भी देखथंव। देख, कइसे नहीं जी। कइसे नहीं जाबे? नहीं जी। मैं बोलेंव ना, चल निकल। मैं नहीं जाऊँ जी। चल निकल, निकल। ये तेरे टूरा मांजा मार दिस रे। लगा। ये का करत हस भैया? अरे वो घर के लक्ष्मी हे, घर के बहू, ओला घर से बाहर निकालत हस तैं? ओ, तैं मोला समझाबे? चोट्टा। अरे तैं पहले अपन गिरेबान में झांक के देख। झांक देख ना रे। कि तैं कतका सच बोलथस अउ कतका झूठ। अरे बाबूजी माँ तोला पैसा बर भेजिस। अरे 4 लाख पैसा देख के तोर ईमान डोल गे। खड़खड़िया खेल दे। अरे पैसा अय्याशी में उड़ा दे। अब बाबूजी माँ ला बोले कि पैसा चोरी हो गे। अरे बाबूजी अउ माँ के सर ला तो झुका चुके हस। अउ आज जोन औरत मोर बाबूजी माँ ला घर से निकालिस, ओला बचाए बर आगे। माने दूनों झन मिल के ना मोर घर ला बर्बाद करना चाहत हो। मोला नहीं चाहिए अइसे भाई अउ नहीं चाहिए अइसे बीवी। तुमन Get out! ये मन तो सेटिंग होय, सेटिंग। भैया, अरे तैं हकीकत बात तो जानबे नहीं करत हस ना। और मैं जानना भी नहीं चाहता, समझे? ठीक है भैया, अरे मोर जुबान से सुनना नहीं चाहत हस ते मत सुन, लेकिन तैं जेसीबी के बात सुन सकत हस। ए, साले का बात ला जानत हस? ए, साले का बात ला तैं नहीं बताए हस बे? साले हो, तुमन भाई भाई झगड़ाहू, अउ मोला मार खाहू रे। तोर बाप के कर्जा खाए हों साले हो। भैया, जो जंगल में मोर साथ घटना होय रहिस ना, हाँ। पैसा चोरी होइस हे, हाँ। वही वाला बात ला बता भैया। अच्छा, वो वाला बात ला। हाँ। बतात हों भाई, भैया। हाँ। पैसा ला राजा नहीं चुराए हे। ओ, हाँ। एकर मतलब पैसा ला तैं चोरी करे हस। मार दूँ भाग ले। माँ कसम मार दूँ, मार के देख। मार दूँ। मार दूँ मैं, हाँ। ले तो मार के देख, मार दूँ। मार दूँ, ले ना। ले तो, ले ना। ले, मार ना। लइका ला डरवात हस। कोन चोरी करिस बे? बोल, बताबे त बता। पैसा ला भैया गुंडा लूट के ले गे। गुंडा? माँ कसम। कोन गुंडा? अरे वो अजगर। अजगर? हाँ भैया, या लंबा के तलवार निकालिस, मैं बहिर बइठे रहें। डर के मारे मोर बहिर बंद हो गे। पानी ल उलक के उसन भगाए भैया। अरे, हाँ। अजगर तो बहुत बड़ा गुंडा हे। हाँ हो। अरे पैसा के खातिर काकरो जान ला भी ले लेथे। पापा। अरे पैसा गिस तो गिस। हाँ। मोर भाई तो बचिस। अउ जोन भाई मोला सच बताथे, ओला आज मैं झूठा साबित करत हों। ए राजा, I am sorry यार। I am sorry, very very sorry, sorry. मैं बिना जाने सुने तोला इल्जाम लगाएँव भाई। अच्छा अपन बड़े भाई ला माफ कर दे यार। भैया, माफ कर दे यार। हाथ जोड़े के जरूरत नहीं भैया। भैया मोला गले से लगा लो। हे राजा। भैया। राजा। हाँ भैया। देख ना, अतका बड़े घर में हमन दोनों भाई का करबो? तो जुआ खेलबो, चलो। जोन घर में माँ बाप नहीं रहे ना, वो घर ह घर जैसे नहीं लागे राजा। बाबा। चल, बाबूजी माँ ला ना लेके आबो। चलो, मैं तब ये घर ह घर जैसे चलो, मैं ट्रैक्टर चल राजा, चल। चल, मैं ट्रैक्टर निकाला, चल। जोर के आनबो। का होगे? ओ, मैं समझ गया। मैं भी समझ गया तोर बात ला। माँ तोला घर से निकाले रहिस ना। हो। एकर बदला चुकाए के खातिर ते आज माँ ला लेहे बर नहीं जात हस। काबर कि ते ओकर सौतेला बेटा हस। हाँ। लेकिन मैं सौतेला नहीं हूँ। मैं भी नहीं हूँ। मैं अपन माँ ला लेके आत हूँ। हाँ। चुका तेरा बदला बाबू। चल। ए भैया, तैं अभी भी गलत समझत हस ना मोला। फिर का होगे रे ला? तैं माँ बाबूजी ला पूछत हस ना? हाँ। अरे माँ बाबूजी तो मोर पास में हे भैया। हाँ, मोर पास। अरे बाबूजी माँ तोर पास में? हाँ भैया। ए राजा, मोला एक बार बाबूजी माँ से मिला दे राजा। हाँ भैया। भैया, माँ बाबूजी जियत हे? हाँ, जियत ना। बप्पा, मैं डोकरी ले मर गिस होही कहा। माँ, बाबूजी, अंजलि। अरे, ये तो सच है कि भगवान है, मगर फिर भी इंसान है। धरती का रूप माँ बाप, उस विधाता की पहचान है। मगर इंसान है, धरती का रूप माँ बाप, उस विधाता की पहचान है। हाँ, बाबूजी, तुंहर मन से मिले बर कोई दूर से आए हे। देखना चाहो? कोन हे राजा? भैया। बाबूजी, मैं का देखत हूँ बाबूजी? जोन बाबूजी एक गांव घर में छाती तान के अउ सीना उठा के चलत रहिस, आज सर झुका के चलत हे। बाबूजी, एकर कारण मैं हरंव बाबूजी। नहीं किशन बेटा। मैं तुमन ला गुंजा के भरोसा छोड़ के नहीं जातेंव, अउ गुंजा तुमन ला घर से नहीं निकालतिस बाबूजी। मैं पैसा ला देखेंव, मैं अपन काम ला देखेंव, लेकिन अपन माँ बाप ला नहीं देखेंव बाबूजी। अरे अइसे पैसा का काम के, जोन माँ बाप ला सुख दे नहीं सके। बाबूजी, मोला माफ कर दे। नहीं बेटा किशन। मोला माफ कर दे। बेटा। माँ, ते सोचत हवे ना माँ, मैं कइसे बेटा ला जनम करेंव? अइसे बेटा ला जनम करे से पहिले मार काबर नहीं देंव? हर माँ बाप सोचथे कि मोर बेटा हे, एक दिन बड़े होके मोर बुढ़ापा के सहारा होही कहिके पढ़ाथे लिखाथे, ओला काबिल इंसान बनाथे। अउ वही बेटा हा जब माँ बाप के सहारा नहीं बने ना, तो माँ बाप के आत्मा कलपथे। अउ जब माँ बाप के आत्मा कलपथे, तो वो बेटा कभी खुशी नहीं रहे। आज मोर माँ बाप के आत्मा कलपत हे, तो मैं कइसे खुशी रहूं? किशन बेटा। हाँ माँ। नहीं बेटा, माँ अइसे होथे बेटा कि अपन औलाद ला मरते दम तक नहीं भूले बेटा। माँ। फिर मैं कइसे तोला भूल जाऊं रे किशन? माँ। आ बेटा। मैं तो सुने रहेंव माँ कि माँ के दिल में ममता के सागर रहिथे कहिके, लेकिन आज मैं देख लेंव, वाकई में माँ के दिल में ममता के सागर रहिथे। अपन बेटा के खातिर कुछ भी कर सकथे माँ। ए माँ। सागर के पानी जइसे कभू नइ अटाय, ममता ह तोर वो माता कभू नइ सिराय। बाबूजी। हाँ बेटा। माँ, ए घर हे ना माँ, तुंहर रहे के लायक नहीं हे माँ, बहुत गंदा हो गे हे माँ। काबर बेटा? काबर मैं अपन देवता ला अइसे गंदा घर में नहीं रखंव। जब तक ये घर ला साफ सफाई नहीं करहूं, गंगा जल से पवित्र नहीं करहूं, तब तक अपन माता पिता ला घर के अंदर नहीं आनंव। तब तक माँ, 2 मिनट इकरा रहव, मैं घर ला साफ सफाई करत हंव, ओकर बाद तुमन ला घर के अंदर लेके जाहूं। जय घर के देवी देवता माता पिता, बछर दिन के तिहार हे। देखो सकलाव के जोन जानबूझ के गलती करथे ना, ओला माफी नहीं, ओला सजा दे जाथे। अउ तैं सजा के लायक हस, समझे? गेट आउट, नहीं तो तोर मार मार के ना खल्ली निकाल दूं। मैं बोलेंव ना। चले, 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 चले। मार, मार दे, काबर नहीं मारी? काबर नहीं मारी? काकर घर खाई हे? का? ए, मर जा रे! साले मन, साला, कहाँ गिस रे? कहाँ गिस वो, बला तोला रे? साला, इकरे सेती, इकरे सेती, आज तक ले मैं चाचा नहीं बने हंव। बन जाबे बेटा, भगवान देही। भगवान दे। ओ भैया हो परदेस में टंगा रे, भगवान दे। माटी के खिलौना आन के भर देही। तमाशा करत हे, सिखात हे। एकर जगह में एको झन कुतनी ले बिहा करे, पीला जनमे रहती। चल। पापा नी के भू भू तो कर रहती। चल हट, कुकुर कुतनी ले बिहा करबे रे। नी करही। एकर ले अच्छा तई। साले किशन। नाटक करत हे। ए का करत हस बेटा तैं? का करंव माँ? एकर सिवाय अउ कोई दूसरा रास्ता नहीं बचे हे माँ। पर किशन, मैं तो तोला अइसे संस्कार नहीं दे हंव किशन। मार दो। तैं बहू ऊपर हाथ उठात हस। बहू ऊपर हाथ उठाय के पहिली तोला माँ बाप से गुजरना पड़ही किशन। नहीं माँ, का बोलत हस माँ? हाँ किशन, अगर एकर जगह में तोर बहन रहतिस, वइसे गलती करतिस तो मैं का माफ नहीं करतेंव। वइसे नहीं बेटा, का होइस मोर कोख में बेटी नहीं दिस तो, पर बहू के रूप में बेटी पाए हंव मैं। अउ बेटी गलती करे तो मैं माफ नहीं करूँ। किशन बेटा। हाँ माँ। तैं भी माफ कर दे बेटा, हमर बहू ला अपना ले। हाँ बेटा, अरे छोटे छोटे बात में कब तक झगड़ा लड़े हो? ये मस्त सुंदर से परिवार में लड़ई झगड़ा ठीक नहीं हो बेटा। अरे बहू ला माफ कर दे। बाबूजी। हाँ बेटा। माँ। हाँ बेटा। एला पूछ के देख, अगर मोर बात मानही त माफ करहूँ, नहीं तो नहीं करों। अरे बेटा, काबर नहीं मानही? बहू। हाँ माँ। तैं ये घर में रहना हे, ये घर में चलना हे, तो मोर बेटा के बात ला तोला मानना पड़ही। ठीक हे माँ, अब वो जइसे कही, मैं वइसे करहूँ। मानही किशन? सही मानबे? हाँ जी। मैं जइसने कहूँ तइसने करबे? हाँ। जइसने मांगहूं ओइसने देबे? हाँ जी। मोला अंडा चीला खवाबे? काय के? कुकरी के। या, हाँ। एक अंडा चीला खा मर जात, तोर बाप पुरखा नी खाए हस। बता ना। हाँ जी। कब? आज घर जाबो ना जी। हाँ। तब बना दूँ। ते का सोचत हस, मैं तोला छोड़ दूँ? नी छोड़। अतकी गारी खा के तोला प्यार करे हूँ, छोड़ूँ रे? ते कौन जा? ए भैया, हमू खाबो। का खाबे? कुकरी पोटा। तनी खाबो, कमाए हन ओ। हाँ, अब भौजी दुही। हैं? हाव। हाँ? हाव कथे हो? ते खाबे का? शरम नी लागे? झगड़ा करवा हे घर ला। ए टुरा, तोला का होथे रे? मार दूँ मैं हो बता। ए, एला पकड़ा धरा दे टुरा। बहू। हाँ माँ। ए बता दाई, धन दौलत के लालच में माँ अउ बाप ला तैं अइसे काबर निकाले बहू? अरे तोला अइसे का जरूरत रहिस हे? ये सब धन दौलत तो तोर हे, फेर तैं अइसे काबर करे बहू? बता बहू, अगर तोला अब किशन आगे तैं तो बोल। जय छत्रपति शिवाजी। सच सच बता, परबुद्धिन बहू, काकर बुद्धि मार के कान करे पता नहीं तो बोरी में भोंस दूँ। ए डोकरी खुद निक तोहू ला भोंस दूँ। मार खाबे ते। ए डोकरा तोरू ला काट दूँ। ए टुरा, ए बेटा, खोद, खोद। ते में भोंस देबे तो हमन तो मर तो जाबो रे, कोन ला दाई ददा कबे रे। एला भोंसे ले मर जाथे दाई। का बेटा? आ टुरा देवता वाला चाकू लाने हे, कहाँ? दाई, एला भोंसे ले में हाँ, अइसे निकाल दे, जी जात होही कहा। मर जाथे बेटा। थूक लगा ले घलो। बता बहू, ते काबर अइसे करे? जानत हस माँ, मोर हाँ। भाभी माँ हे ना, हाँ। ओ ह ना धन दौलत बर बहुत बड़े लालची हे माँ। अच्छा। हाँ, ओकर बात ला नहीं मानथेन तो का कथिस? देख तो, अभी छोटे ले बड़े कर देन तो कतना घमंड दिखाथे कथिस माँ। तेकर सेती मोर भाभी माँ के बात ला मानना पड़िस, अउ सब कांड ला करना पड़िस माँ। देखे तेकर सेती दाई, करेन माँ। का होगे ये बेटा? सब कांड के पीछे एकर भौजी के हाथ हे। का? एकर भौजी ह टोनही हे, बेसिया हा। चल! तू को टोनही कहा हे बेटा? हमर घर ला खा हे चरकट हा। क्या? नहीं कहा रे उसने? बला ओकर ला देखबो आज। हाँ बहू। बला आज ओकर तो भाभी माँ ला जय धन दौलत के लालच में हमर परिवार ला बिछड़ा हे ना। हाँ। आज वही धन दौलत के लालच में तोर भाभी माँ ला यहाँ बला। हम मन देखथन कि का कर सकथे। अब ए बोल के बुलाबे, हाँ। कि घर में कोई नहीं हे। ठीक हे माँ, अभी बलात हूँ। हाँ। ए बाबू। काय? ए टुरा, तोला प्यार से गोठियाए नहीं आए रे? प्यार एकर से? भाभी माँ बेटा। परबुधनीन बहू, I hate you। बात कर, काय? मोबाइल दे ना। काय करबे? मोर भाई माँ ला फोन करहूँ। हाँ, तोर डौका रिचार्ज करवा। काकर डौका रे? एक डौका। भैया साले। ते तो कोन हे रे? तोला भैया कथे। साले समाज में डंड बोड़ी देवही रे। या। अब तो जियो मोबाइल ला कहाँ करे? डिस्प्ले उड़ा गई। हाँ, तो डिस्प्ले ला कुछ अरहू देखा था। बात करत हे, ते वो नंबर बता भाई, उल्टा पुल्टा चपाक देथस। हाँ, ले लिख। बता। 94। हाँ। 93। चुप! मोला सिखाथे, 94, 93 कथे। देखा था, मैं 94, मैं रांधू का। अउ गिल्ला हो जाए तो 95। बात करथे, इंग्लिश में बताओ। 94, 95। हाँ, बता। 949395143। हाँ। 108, ई नंबर हे? हाँ। सेव हवे, सेव हवे। ले लगा। ए लिखाए हे, देख, ए गु, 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 हो, हो, हो। लिखा हे। जात हे? हाँ, जा, अटकी जाई, अटकी जाई से। हेलो, यात्रीगण, कृपया ध्यान दीजिए। रायपुर से महासमुंद आने वाली सुपरफास्ट एक्सप्रेस 4 नंबर प्लेटफॉर्म पर खड़ी है। ओए! ए जकजकी। काय रेमटा? ए, वो तो प्लेटफॉर्म लग गया वो। लास्ट के नंबर ला गलत करबे त नहीं लगही। भगवान, अरे मैं कितना पागल हूँ। 9493 दूसरे ला उल्लू बनाथे, खुद उल्लू बनाथे। 95143 102 महतारी एक्सप्रेस। अभी जाथे कि नहीं? पूरा चल दिस। चल दिस तो। ओ, का और जिस नंबर पे लगाई हूँ, वो अभी स्विच ऑफ है। ए, साले पागल, फोन उठा के स्विच ऑफ कहाँ दिखत हे? मोला पागल समझे हस रे? मैं एयरटेल कंपनी में काम नहीं करे हूँ। हरामजादे कमीने कहीं का। हरामजादा ते, हरामजादा तोर डौकी लइका, तोर खानदान, तोर घर के छेरी बोकरा बैला सब हरामजादा। Shut up! लोग लइका सब हरामजादा साले। ए कुत्ता। ए ते कुत्ता, कुत्ती, कुत्तू, साला। अरे पागल, मोबाइल में घुस के इतना मार मारहूँ ना। ए, मोबाइल में भीतरे भीतर जाहूँ, अउ फेर देख। साला हरामजादा कुत्ता, तोला पता नहीं ते काकर से बात करत, समझे? अरे ते कौन हस? मैं, I am JCB speaking from Uganda. O, JCB. अरे जेसीबी की तो कोई काम नहीं है हमारे यहाँ, समझे? क्यों, तुम्हारा डिपरा को नहीं खनना है क्या? नहीं। साला नहीं तो, ए, ते सीधा सीधा बिजली से बात, ए, तू पहली बात, ते लड़का कि लड़की हस रे? का बोले? लड़का कि लड़की ते? मैं? हाँ। मैं तो लड़की हरों। हैं? तो लड़की हस ना, तो हाँ? ये ले। ओहो, you bastard! You bastard, nonsense, फटा स्किल बास्केट, फुटा साला, सील लोढ़ा। हरामजादे। ए, लड़का लड़की बात सामने में रहते ना, पूरा लाल हो जा रहते। ए, ते बिजली से बात करो, बिजली से बात करवा, मेरे पास टाइम नहीं है, समझे? बिजली से? हाँ, बात करवा ते। ओ, हाँ। अरे मैं तो बिजली बोल रही हूँ। का होगे? ये कौन बिजली करंट मारथे रे? मोर भाभी के नाम हे बिजली। हैं? तब तो झटका मारथे पगली। बप्पा, 440 वोल्ट रे। हेलो भाभी। अरे गुंजा, ये कौन बदतमीज लड़का है रे? हमार देवर हरे रे बेटा। तोर डौका हूँ, साला। भाभी। अच्छा ये बता मोला, मैं जो तोला काम बोले रहे हवों, वो काम तो होगे ना? वो तो अच्छा तरीका से कर देंव भाभी। वाह गुंजा वाह, मैं बहुत खुश हूँ गुंजा। सुन ना भाभी। हाँ? जल्दी आ। अरे माल तैयार है? हाँ। अरे दादा रे, फिर मैं जल्द से जल्द से आवत हूँ। ठीक है भाभी, रखत हूँ। हाँ। अरे वाह, आज देख, मैं जो सपना सोच संग करने वाले रहे हवों, आज मोर सपना आज पूरा होगे हवे। और ये सारे इलाका के मैं बहुत बड़ रईस करोड़पति बन जाहूँ। लेकिन हाँ, अरे जब तक मैं माल ले ला गुंजा के पास नहीं जाहूँ ना, तो नहीं बने। चल जाके देखना, ये माल रखे कहाँ हवे। मैं माल पकड़हूँ यहाँ से तुरंत भाग जाहूँ। चलो, अरे लेकिन दरवाजा बंद है। ए गुंजा। घर में कोई नहीं है, सब शायद लगत हे मोला भाभी अइसे। सब पेलना खेले। उठ रे भाभी, मैं दरवाजा खोलत हूँ। वाह गुंजा वाह, तैं तो मोर सपना पूरा कर देस गुंजा। बोल, का चाहिए तोला? मोला का चाहिए? हाँ? तोला का चाहिए भाभी? वो तो मैं पूरा कर दे हूँ। अच्छा। हाँ। तो फिर माल कहाँ है? वो तो अंदर में है। अरे, अंदर में हवे? हाँ। ओ my God, अंदर में काबर रखे होबे? ये सामने में रखना चाहिए ना। अतना दिमाग लगाथस। हाँ? अतना छोटे से दिमाग नहीं लगा सकस। ओ, ठीक, ठीक। अब अंदर कोई थोड़ी ना है। नहीं है भाभी, सब बाहर तरफ काम करे बर गे हे। अच्छा बाबा, मैं जावत हूँ फिर, तुरंत लेके चले जाहूँ। हाँ। अरे। शाबाश बिजली, शाबाश। या, तोर गरीबी अतना मजबूर कर दिस कि आज अपन ननद के घर में चोरी करे बर आ गे। ननद? ननद माय फुट। अरे, ये तो मोर हक है, समझे? हक? कौन सा हक? अरे, मोला कुछ नहीं चाहिए, समझे? मोला दौलत चाहिए, पैसा चाहिए, सोना चाहिए। ये बोल कि मोला गुंजा के कीमत चाहिए। अरे, तैं जो भी समझ, गुंजा के कीमत समझ या और कुछ समझ। अच्छा। लेकिन मोला दौलत चाहिए, दौलत। हाँ, बिजली। ए, आवाज नीचे करके बात कर, समझे? माय फुट। ए! अरे दौलत कमाए के खातिर ना, अरे मेहनत कर, पसीना बहा। मेहनत अउ पसीना। अरे वो बुजदिल लोग हरे, जेन मेहनत करथे अउ पसीना बहाथे तेन। अच्छा। अउ बिजली, बिजली दिमाग से पैसा कमाथे, समझे? आज तोर दिमाग ला अइसन कंफ्यूज करहूं ना, अरे काम करना बंद कर दिही, समझे? ओ, तो तैं मोर औकात देखना चाहत हस? हाँ। तैं मोर औकात देखे नहीं हस। जब दिखाहूं ना, तोर पैर तले जमीन खिसक जाही, समझे? अच्छा। ओ। ए बिजली, बोल। मैं देखना चाहत हूँ तोर औकात, चल दिखा। अच्छा, मोर औकात दिखावंव, चल आ, आ। ए, ठीक है। नहीं, नहीं, बिजली, नहीं, बिजली। अरे मोर गुर्दा छोड़ दे। अरे तोला का चाहिए? अरे सोना चांदी पैसा सब कुछ मैं दूं। निकल गे ना सारी हेकड़ी। ए, खांसी, खांसी। बाबा। हेलो। ए, खांसी। क्या? तेरा कुत्ता। अब जल्दी से बैंक बैलेंस। हेलो। ये जितना प्रॉपर्टी के कागजात लेके आ। ए, कुत्ता। जल्दी से लेके आ। कुत्ता खांसी। वरना। हेलो। वरना मैं गलत, गलत कर दूंगा। अरे फिर चला। अरे ला। हाँ बिजली, अरे का करत हस? तैं ह कहाँ से आ टपके हवस? अरे मैं का सोचे रहे हवंव, अउ तैं मोर प्लान ला पूरा फेल्योर कर दे हवस। अरे चुप! अगर मोर बीबी नहीं होते ना, तो जिंदा फाड़ देतेंव तोला मैं, हाँ। अरे जा, फाड़ने वाला बहुत फायदा नहीं ले, समझे? का? साला कोते करा हे रे? तू रतका ही का होगे? अपन के डौकी संभाले नहीं सकस बे। कैसे होगे? साला कोचिया। वाह। डौकी के भड़वा। कैसे बोलथस सागर तैं हा? सब तोर चाल हे साला। मोर का चाल हे? काय करे बे? मैं काय करे हूँ? मैं काय करे साला? कैसे मारथे? कैसे मारथे? सिखाथों, सिखाथों। तब तो मारे बे। अरे, तो एक लाज सरम बाचिस तो, साला तोर मर्दानगी बाचिस हे, सुधारे ला। मार के बताओ। हाँ। ये दे, ये दे, ये दे। ए बिजली। बोल। बोल कर, तोला कितना पैसा चाहिए? ओ। हाँ। अरे तैं छोटे से भिखारी आदमी, तैं मोला कहाँ से पैसा दे सकबे? अरे गरीब हन तो का होइस? ठीक बात हे, अगर तैं मोला पैसा दूहूं बोलत हस ना, हाँ। अरे जा अउ 50 करोड़ रुपया लेके आ ये सामने में। 50 करोड़? तब मैं मानहूं। अरे पैसा के मैं बारिश कर दूं, बारिश। अच्छा? हाँ। तो फिर ला। चल ठीक हे, देख ओती ले। अरे एती कहाँ से? हाँ, पैसा बारिश होता ही ना। बिजली। ए दे। वही दे, वही दे, वही दे, वही दे। ओ बिजली, तैं कहाँ जात हस डोकरा करा? चल, चल। ए, मार मत, पैसा नहीं चाहिए। का? पैसा नहीं। पैसा चाहिए? नहीं। बेशरम, तोला शरम नहीं लागे? इहाँ मैं नेटवर्क नहीं आथे कहिके देखत नहीं आगे हुरसी होथे। पेलना खेलो, पेलना, फंदिस खोकसी। अरे, तोला बैठना रिहिस हवे, तो कोनो अच्छा से जगह में जाके नहीं बैठ सके? मैं कोई कर बैठा, तोर का बाप के जाथे रे? अउ तोला शरम ले माटी घोड़ी, बेशरम कटरीना कैफ बनत हे। किशन, ले किशन, एला अतना मार, अतना मार, एक चल मर जाए। अब मैं दरवाजा में चेक कर नहीं किशन, नहीं किशन। बिजली, तोला पैसा चाहिए ना, अपन गरीबी दूर करना है, चल मैं पैसा देता हूँ। काबर तोरो शौक है अच्छा गहना पहने के, अच्छा साड़ी पहने के, अच्छा खाना खाए के, अच्छा घर में रहे के। चल, तोर सारा सपना मैं पूरा करत हूँ। चल रेडी हो जा, ले जा पैसा, ये ले। नहीं बिजली नहीं, मोर माँ बाप ना ये संस्कार नहीं दे हे कि मैं पर के औरत ला हाथ उठाऊं। अरे पर के औरत ला तो मैं उंगली उठाना भी गुनाह समझता हूँ, लेकिन एक इंसान है ना अपन के ला सोचे ना पर के ला सोचे। जेएसपी। जो आज्ञा भ्राताश्री। आजकल ते का करत हस रे? काय करहूँ जी, कहीं काम बूता नहीं, ठेला बैठे हूँ। सांझ सांझ के गरी खेले जात हूँ। गरी खेले जात हस, अतका बड़ा शरीर ला धर के? अरे कैसे करबे, नान मुन फान जाई का? अरे बाबू, दू पैसा कमा अउ सकल काली तोर बर छोकरी आही, त काला खवाबे? काला खवाहूँ? हाँ? तोर कर कहीं काम हे का? अरे हवे ना। अरे बता ना। अच्छा। हाँ। एला संभाल। ओहो, इसने काम हे। सुधार सिंह के। अरे तो ते जानत हस, मोर बाएं हाथ काम हे। घर के ला छुओ नहीं, पर के ला छोड़ो नहीं। काम बुता ला जी। सुन ना। हाँ। एला मैं तोला 6 महीना के टाइम देत हूँ। हाँ। अगर 6 महीना में ते एला सुधार देबे ना, हाँ। 20,000 एक्स्ट्रा। ए, 15 दिन काफी हे। 15 दिन? माँ कसम। अगर 15 दिन में सुधारबे ना, हाँ। 50। अरे रात दिन एक करहूँ देखत रहा, लेकिन मोला 50 देबे तो। 50,000 एक्स्ट्रा दूँ। चल ठीक हे, तैयार रहा। घासी, नोट करने में तैयार रहा। कैसे? तोर ना का नाम हे? मोर नाम तो बिजली हे। बिजली? हाँ। मोर ट्रांसफार्मर संभाले सकबे? हरामजादी कुत्ती। ए भैया। ए! भैया नहीं बोलने का क्या? तो काय बोलूं? डौका। डौका बोल। कैसे? तो आज ना का होगे तोला रे? जब भी तोला मैं काम बुता देता हूँ, टेंशन होता था, है, हो, हाँ। अरे, मोर बीमारी हे, दिमाग गरम होथे ना। कतका दिन लगे हैं इलाज करवा ले, करवा ले। अरे, दिमाग गरम होथे ना। हाँ, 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 कलात हूँ। ए सगा। हाँ। तोतला हस का जी तेहा? तोतला नहीं, हाँ, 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 कलात हूँ रे, साला तोतला। तोला इतना मारहूँ ना तो तोर गाँव भागबे। चोट्टी साले। अउ तोला इतना मारहूँ ना तो मुंह फूट जाही। साला चोट्टी। अउ इतना मारहूँ ना तो, हाँ, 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 हार्ट फेल होके मर जाबे। अउ इतना मारहूँ ना तो तोर नहीं, पूरा शरीर में आग लग जाही। कैसे? आज तोरा के छोड़ब ना, गन्ना के खेत में ले जाके गिरा के मारब। हमरा उत्तर प्रदेश में जाके हगबू। ए, तोला ना आज तो नहीं छोड़ों रे, रे, रे। हाय, हे माँ। चुप! पिरात हे? हाँ। तो उसने चिल्लाबे, हैं? हाँ। इंग्लिश में चिल्ला, इंग्लिश में। इंग्लिश में? इंग्लिश में। कैसे? Oh no! Oh yes! Oh my God! Ah! Oh! Oh yes! Oh no! Oh my God! Ah, yeah! Oh God! कैसे? तोला 50,000 चाहिए? चाहिए, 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 चाहिए। लेकिन तो? ए हा एकर में नी आय। त का काम में आही रे? एकर बा ब्रह्मास्त्र प्रगट करहूँ। पागल हों मैं हा? कैसे? अरे हमन नान नान रहेन ना, हाँ। महाभारत अउ रामायण में, हाँ। ब्रह्मास्त्र देखे रहेन, हाँ। आजकल ब्रह्मास्त्र नहीं हे। अरे तोला अभी ये कौन गाँव हे हा? बामनी। बामनी में ब्रह्मास्त्र देख, प्रगट करके नीचे दिखाबे? दिखाहूँ। अच्छा। देख, तपस्या करे हों। कहाँ करे रे? लेटरिन खोले में। चल दिखा तो। ओम ब्रह्मदेवाय नमः। ब्रह्मास्त्र प्रगट हो। ओम ब्रह्मदेवाय नमः। हे ब्रह्मदेव, ब्रह्मास्त्र, प्रणाम करत हूँ। ए कलयुग के ब्रह्मास्त्र हे। ए, हाँ। पहिली के मन तो कांटा कांटा कस रहिस रे। अरे, सब कांटा छोला गे। अभी ये कलयुग के ब्रह्मास्त्र हे। ए हा का करथे? ये जब निकलथे ना, वापस नहीं होय। कहाँ जाथे? कहीं ना कहीं खुसर के जाथे। तो आज कहाँ जाही? आज खम्हरिया। हाँ, मछरी खाए। कैसे? ये? आओ। नहीं। आओ, ललिता, आओ। मैं छोटा सा, नन्हा सा बच्चा हूँ। नहीं। आओ, ललिता, आओ। ये माँ। आओ। मैं नंदू, सबका बंधु, आओ। ये। ये माँ। का काय बस्साइस रे, एक सूंघ के देख तो। हैं? छी, काय गोबर में बैठे रहे का? त शरम हे, ए बेशरमी, माफी मांग, माफी मांग, समाज के दोषी हस ते, माफी मांग। ठीक बात हे गा, मैं माफी मांगत हूँ। देखो दाई दीदी हो। तोर काला देखही रे रांटे? रात भर देखिन त नहीं बने। है? अउ देखाथस बिहाने होय। माफी मांगत हूँ बुआ। तो देखो दाई दीदी हो कबे? मैं देखाऊं? देखो दाई दीदी हो, देखो, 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 देखो। सीधा सीधे माफी मांग, देखो दाई दीदी हो कथे। भक्क ले मार दूँ। हे दाई दीदी भाई बहिनी हो, आज मैं जैसे प्रकार के गलती करे बर जावत रहे हवं, अइसन गलती मैं कभी नहीं करों, मोला माफ कर देवा। इसने गलती करहूँ तो? अइसने गलती करहूँ तो? मोर भाई ला डौका बनाहूँ। मोर भाई ला हाँ। बना। किसान। हाँ बिजली। सुनत हस भाई, आज देख ले मैं दौलत के लालच में कतना बड़ अंधी बन गे रहे हवं किसान। अरे बेटी समान मोर ननद के घर ला उजाड़ना चाहत रहे हवं किसान, लेकिन आज के बाद किसान मैं अइसन गलती नहीं करूँ, मोला माफ कर दे भाई। ए बिजली, ते अपन गलती ल स्वीकार करे हस, ये तोर लिए माफी हे। अउ इंसान से ही गलती होथे, कोनो जानवर से नहीं होय। अगर इंसान गलती करही अउ इंसान ओला माफ नहीं करही, त कइसे चलही? ते तो जानबूझ के गलती नहीं करे हस, लालच में करे हस। आज के बाद अइसन गलती नहीं करबे, तोला माफ हे। ठीक बात हे भाई। बोलो शेरा वाली मैया की जय। कतको दावा करे भले संसार गा, काम आथे सुख दुख मा परिवार गा। जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा। दुख सुख है क्या फल कर्मों का। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। जो बोएगा वही पाएगा, तेरा किया आगे आएगा। दुख है क्या फल कर्मों का। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। सबसे बड़ी पूजा है माता पिता की सेवा। किस्मत वालों को ही मिलता है ये मौका। हाथ से अपने खो मत देना, हाथ से अपने खो मत देना, मौका ये खिदमत का। जन्नत का दर खुल जाएगा, तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या फल कर्मों का। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। आइए, एक दो संबलपुरी गीतों का आनंद लीजिए। पुनः एक बार कहूंगा, जिनका जन्मोत्सव में हम सब शामिल हुए थे, उनका नामकरण कल हुआ है। चाय बनाबो कि दूध चाय, जैसे भी रहर दार रांधबो कि मूंग दार, सबके ठेका लेगे हों। इकरे मन सेती माँ कसम विश्वास देखो, 3 दिन तक नहाए नहीं हों। नहाई तो दूर के बात, बहिर भांठा नहीं के हों। ओए, गैस हो गया पूरा।